अरे देवरी। हाँ। अरे क्या बात है देवरी, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। अच्छा। अभी तो 4 भी नहीं बजे। मेरी छुट्टी कितना बजे होया करे? 5 बजे। बारी, 3:30 बजे होया करे मेरी छुट्टी। अच्छा। हाँ। चल कोई बात ही नहीं, तेरी छुट्टी अगर 3:30 बजे होती है, अगर तू जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? मैं क्या कर रूं? मन्नै न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदो थो। अरे कोई बांदा नहीं, मेरी बांदी थी। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं पता करूंगा। अरे देवर, तुझे तो खामखा बहम हो रहा है। अच्छा। मेरे साथ कोई नहीं था, मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी, कुआड़ मां के मूछ दिखे थी। अरे मूछ नहीं, मेरे बाल दिखे होंगे, नू पड़े होंगे। ये बाल तो तेरे सटेट सीधे हैं, घुंडीदार दिखे थे। देख देवर। हाँ। कोई नहीं था, मुझे तो तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। क्यों? तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं आज। अच्छा। हाँ। और? तेरे लत्ते भी देख कैसे गीले गीले से हो रहे हैं। भाभी, लत्ते तेरे भी गीले हो रहे हैं। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं अपने हिसाब से काम करूंगा। क्या करेगा तू? मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। हाँ। हाय रे, किस तै तू बतलावे सै? अच्छा। भाभी ना शर्मावे सै। मैं? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? हाँ, हाँ। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में, तू झूठा शोर मचावे सै। किस तै? हाँ। किस तै? हाँ। किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? ओ साउंड वाले, ओ भाई साउंड। ओ अभी। और यो क्या कर रहा था देवर? तू क्या कर रही थी? मैं तो नाच रही थी। मन्नै तो सोची भाभी मेरी गैल खेल रही है, मैं भी खेल लूँ। हाँ, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। क्या चीज के? तू भी देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। बात को गुमराह मत करो भाभी। अच्छा। गैर मर्द की। अच्छा। गैर मर्द की आरी सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओ तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल सै, अच्छा। तू करती झूठे फैल सै, क्यों कड़वे जोर लगावे सै? किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, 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 ओ भाभी। ओ अभी। देखा? सब कुछ देख लिया। सच में? सच में। खामा की? तेरी माँ की, सब की भी देख ली, और मैं और मेरो बाबो दोनों देख्या हम। तेरा बाबो भी? हाँ, दोनों उकड़ू बैठ के देख्या था। एने तेक दिखे कम से, एने मैं बता रहा था के कहानी है से। अच्छा। हाँ। देख, कोई बात नहीं। अगर तूने सारी बात देख ली, तन्ने हर बात की मालूम पड़गी, हाँ। तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये तेरे मेरे बीच में बात रहनी चाहिए, पागल। अच्छा। पर तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए? तेरे मेरे बीच में। किसी तीसरे इंसान ने पता? ना, नहीं पड़नी चाहिए। तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। तीसरे इंसान को पता भी नहीं चलना चाहिए। पर तीसरे ने तो पता है जो कार्रवाई बैठा के गया है। अरे, उसको तो मैं देख लूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी भी सॉलिड बॉडी बना दूंगी। ये जो तेरे हाडे चुभ रहे हैं ना, अरे भाभी, चुभेंगे नहीं। शर्मा ले थोड़ी बहुत। क्यों? म्हारे खानदान की जो मान मर्यादा तन्ने सारी माटी में मिला दी। के कर दिया? छोटा है के है? अरे पागल, इतनी छोटी सी उम्र में इतनी टेंशन मत ले, मेरी बात मान जा। इस बात को खत्म कर। और देख, मैं रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। हाँ। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। मम्मी जी बोल, मम्मी जी। अरे तो मम्मी जी फिर कितने पापा जी बनाओगी? म्हारे खानदान की। अच्छा। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानू तेरी दाब। इतरावे ना मानू तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। यो काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपना मेल मिलावे से। अरे किसते? किसते? किसते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। गुरुजी। अच्छा, नू बता देवर। हाँ। देख, मैं तेरे से आखिरी बार कह रही हूँ पागल, जो तन्ने देखा सब कुछ भूल जा और ये घर की बात घर में रहने दे। क्यों जी, ठीक है ना? ना मानो आप भी? ना भाई, नू ना माना। गलत तू सा, गलत तू है, इसका फैसला होगा। ये 50 रुपए इस बात के दिए बेटा, नहीं है मत छोड़े। ये बात जो तूने, अच्छा, तेरी नजर में ये सब नॉर्मल था? नॉर्मल बात है। नॉर्मल बात है। अरे, दिल की बात होती है। अच्छा, सपोज that, yes. अगर मैं आगे से ना बताऊं, यो। मतलब मैं अपने भाई को ना बताऊं, यस। तू दोबारा इस चीज ना करेगी? सोचूंगी। सोचेगी? मन्ने सोचण का मौका ही नहीं देना, मैं तो जाके अपने भाई तै बताऊंगा सारी बात। मैं नू कह रही हूँ, मान जा मेरी बात, फायदे में रहेगा, वरना शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के बहुत रूप होते हैं, तेरा रूप, तेरे ताली, नागण काली, नाश करण वाली, भुंडे मुंह वाली, कई रूप होते हैं औरत के, तेरा कौन सा रूप है? अभी तूने मेरा रूप देखे नहीं है। अच्छा। मैं नू कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, वरना तेरी ऐसी हालत कर दूंगी ना कि तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, बेशक तो मरवा दे। अच्छा। पर अपने भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? बताऊं ना बताऊं? के फालतू मत बोल देवर, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पावेगा। और वो बीज नाश का बोऊंगा। अच्छा। भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? मानूंगा नहीं। पिट के मानेगा तू? पीट ले। ना माने मेरी बात? ना मानू। ना माने? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? मारेगा मेरी बात? इतना दुख, मैं छोटा सा था, मेरा भाई तन्ने ब्याह के लाया था, मेरी माँ मर गई थी, इतना दुख उस दिन नहीं हुआ। मन्ने न्यू सोच ली मेरी नई माँ आ गई, पर माँ ही सी। इतना दुख जिस दिन मेरी माँ मरी थी उस दिन नहीं हुआ, जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा? हाँ। अरे, मैंने भी ये सोच करके अपनी कोख से किसी बच्चे को जन्म नहीं दिया, यही सोच करके कि तू ही मेरा बच्चा है, लेकिन मुझे क्या पता तू तो सांप है, सांप। यही सोच कै कोख से बच्चे को जन्म नहीं दिया। हाँ। और उस कोख तै के के काम करण लाग रही है तू, शर्म नहीं आ रही? गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्नै जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद नै, आहा। कैलाश चंद नै कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसतै? क्या? किसतै? क्या? किसतै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसतै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। रे, रे, रे। आहा, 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 आहा। सुने के? ओ चिंटू की मम्मी, भागवान सुणती कोन्या? अरे मैं तेरे ते ही कह रहा हूँ। हाँ बोल मेरा खसम, बोल मेरे हैंड पंप, बोल मेरा फूले हुए आम। अरे मान जा चूसी हुई गुठली, घणी बोले है। ई गुठली, मुंह तो सुथरा कर लिया कर कम से कम बोलने से पहले। मुंह मेरा सुथरा है, पर न्यू बता, जब मैं सुबह ड्यूटी करण गया, जब तो तेरा चांद सा मुंह खिल रहा था। हाँ। इब शाम को घर आया हूँ, तेरा मुंह गोभी के फूल की तरिया बुस्या पड़ा है। माथे में साढ़े तीन सलवट। भागवान, मैं तने मांडिया खुर्द के इस कुणबे में छोड़ के जाऊं हूँ। इतना बढ़िया मेरा कुणबा, ताई, चाची, बुआ, बाण, ताऊ, चाचा, भाई, भतीजे कितने बैठे देखे। हाँ। इतने बढ़िया परिवार में भी अगर तू खुश नहीं है, घणा ही बढ़िया परिवार है तेरा। तो कहीं खुश नहीं रह सकती। अच्छा, मैं नहीं रह सकती खुश? हाँ। नहीं रह सकती तेरे इस परिवार में खुश, तेरे साथ खुश। फिर के करेगी? इस घर का बंटवारा कर दे, इस बुढ़िया ने न्यारी कर दे, न्यारी। या मेरी माँ है, सुन, मन्ने रोक राखी, ना तो तन्ने कांख में दबा के मार दे, कदे और भूल गयो। देख कैसे हो रहे माँ बेटा दोनों, सरकारी माल खा खा के कैसे झोटे से झोटी सी हो रहे हैं। और के? और के? हम तेरी तरह थोड़ी है। हाँ, तेरी माँ ने तो सुखा के भेजी म्हारे। सुखा नी, इसको जीरो फिगर कहते हैं, जीरो फिगर। इन्हें टीबी की बीमारी कहे, जीरो फिगर। भागवान। जी। ईब ते तू मेरे कुणबे ते दुखी होके नू कह रही, मेरी माँ ने न्यारी कर दे, कुणबे ने न्यारा कर दे। तेरी माँ ने न्यारी कर, तेरा बाप ने न्यारा कर। बहुत ढूंगे मार मार के नाचे ये। एक बात सुन ले। हाँ, सही पिछाणी हूँ मैं। माँ बाप ने तो तू आज न्यारा कर रही है, इनते दुखी है। हाँ। कल ने तू मेरे ते भी दुखी हो, तू मन्ने भी छोड़ेगी? बिल्कुल छोड़ दूंगी। फिर हम तेरी बात नहीं मानेंगे। और घणी बोलेगी तो लाठी बज जाएगी। रहण दे। हाँ। आज मेरा मूड वैसे ही हो रहा है। तेरे मूड ने फूंक दूंगा मैं। हाँ। हाँ। मेरी बात सुन ले, या तो इस घर का बंटवारा कर दे। बंटवारा नहीं करूं। बंटवारा कर, ना तो मैं चाली अपने पीहर। कित जागी? अपने पीहर। एक बार जाके देख, मेरा सारा कुणबा बैठा, तने फेर उल्टी ले आवेगा। अच्छा, कह दे अपनी बात, के कहना मेरी बात सुन। आइए, हाँ। खुल गए। हो बोलगी, क्यों बोलगी तरारे में? हाँ। कहिए। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? बोलगी। हाँ। मैं तो बोलूंगी, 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 बोलूंगी। मैं तो बोलूंगी, मैं तो न्यू ही बोलूंगी, मैं तो न्यू ही बोलूंगी। अरे क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 10 लाख रुपए दिए, 10 लाख। और न्यू बोले, "बेटी, तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है, कति ठोक के जवाब दिए।" देख, यूं बैठा मेरा बाप चश्मे वाला। आय हाय, आय हाय। पिताजी, बता दो कितने दिए पैसे, बता दो इसने। 10 लाख। हो दहेज प्रथा के विरोधी हो। 10 लाख दिए। विरोधी नहीं है, इन्होंने तो दिए हैं। अच्छा, एक बात बता। हाँ। ले, फैसला कर ल्यो। कर ले फैसला। कड़े 10 लाख? देख, ये कड़े हैं, इनमें फंसा रखे तन्ने 10 लाख। ये गुट्ठी में? हाँ। ये तो 2 लाख की बनी होगी। 2 लाख की है, देखे 2 लाख। बचे 8। 8 लाख बचे। कहाँ गए? 6 लाख की तेरी माँ ने तेरे छोटे भाई के लिए गाड़ी दिलाई, कौन सी थी वो? स्विफ्ट। A10, Swift तो 11 लाख की आती है, अब तो A10 आ रही है 6 लाख की। A10 कौन सी? K10 होगी। K10। अच्छा। K10। छह, सात, आठ, दो बच गए। दो बच गए। हाँ। उसमें से तूने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। फिर? सारे खत्म। खत्म। हवा में उड़ा दिए सारे पीसे तेरे। ईब क्यूकर काम चल रहा है? मेरे पीहर से। तेरे बाप की ओड़ तै? यस। सब कुछ? My father. सब कुछ? यस, सब कुछ। ये टेंट कितना महंगा लगवा रखा है। अरे, यो भी मेरे बाप ने लगवाया है। ये गुब्बारे? ये गुब्बारे छोटे लाल पीले सब मेरे बाप के। ये साउंड? ये मेरे बाप का। ये मेरे कपड़े? मेरे बाप के। तेरे कपड़े? ये भी मेरे बाप की। यो चिंटू? मेरे बाप का। अरे नहीं। ए, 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 जीजी, तेरा मेरा गोत मिल गया, तू लिकड़ चल। सुन ले अपनी। हे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? अच्छा, क्यों बोलगी? तो सुन, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, बोलूंगी। बोलगी, बोलूंगी। ए, बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। देख शाणी, न्यारी होगी। बिल्कुल। लेकिन न्यारे होने में फिर क्या होगा? क्या होगा? न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। अच्छा। सासू द्योर जिठानी किसते देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक कमावे कुणबा ठाली पड़कर सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। मतलब जो मेरे भाई पढ़ाई पढ़ रहे हैं, ट्यूशन पढ़ रहे हैं, मैं जो इनके ऊपर पैसा लगा रहा हूँ, जी। पानी की तरह बहा रहा हूँ। सब पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये पढ़ के कोई पुलिस में लागेगा, कोई फौज में लागेगा, कोई आईएएस, कोई आईपीएस, कोई आरएएस, पता ना के के बनेंगे ये। हाँ, देख आरएएस, देख, तार ले, तार ले वीडियो अपनी भाभी की, तार ले। अरे देख, यो बनेंगे आईएएस। फोटोग्राफर बनाऊंगा इन्हें। अच्छा, मेरी मान जा, कोनी मानूं। मेरी मान जा, कोनी मानूं। मेरी मान जा बात इशारे में। हाय, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, ओ बोलगी, बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। Chocolate ice cream. छोटी छोटी बाहण है। छोटी छोटी? हाँ। ये आपकी बहनें सारी? ये सारी मेरी बहनें हैं। ये भी आपकी बहन है? मेरी जीजी, हाँ, छोटी। अच्छा। हाँ। मुझे तो नहीं लगता। ये भाई है सारे। ये सारे आपके भाई हैं? बिल्कुल। अच्छा। लगाऊं? लगाओ। भाई, अगर कोई छम्मा का भाई हो तो हाथ खड़ा मत करना, मेरा भाई तो हाथ खड़ा करके बताओ जी। और जो मेरी बहनें हैं, एक बार तम भी हाथ खड़ा करके बताओ, जो मेरी बहन है। तेरा बापू भी ठा रहा हाथ। अरे तो एक वोट बापू बढ़ावे, एक माँ बढ़ावेगी, जब भी तो जीतूंगा तेरे ते। अच्छा। हाँ, ये सारी मेरी बहन है। सारी तेरी बहन जी, सारे तेरे भाई। हाँ, एक बात बता। बढ़िया परिवार मेरा। सारे तेरे हैं? हाँ। तेरे इस बापू को और कुछ काम था क्या? बस यही काम था। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बाहण है। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बाहण है। इतना गहरा मेल गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। अरे हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे इतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में लीक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होती कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे हो जागी, म्हारे हो जागी, हो जागी। म्हारे हो जागी कमी गुजार में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, बोलूंगी। ए बोलगी, ए बोलगी रे बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। आहा। बैंजू, बैंजू खोल दो। बहुत अच्छे। हे, हे, आहा, आहा, आहा। अरे, स्वागत हो। रे, रे, रे। आहा, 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 आहा। देख शाणी, बात सुन। जी। अगर मैं न्यारा हो गया तो मेरे घर का ऊट मटीला होणा फिर। अच्छा। कमाणे वाला मैं हूँ, चार भाई अभी कवारे हैं। हाँ। और मैं न्यारा हो गया तो चारों भाइयों का ब्याह होगा तो लोग न्यू कहेंगे इनके घर में पहले फूट पड़ी हुई है। अच्छा। हाँ। इनका ब्याह नहीं होगा। देखो, तीन लाइन कहूंगा, आपने अच्छी लगे तो मुझे बताना साहब। न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। ताली बजाने वाली बात कहूंगा, अच्छी लगे तो बजाना। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते ही घर में, हाँ। जो आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। बंद करो गुरुजी। जो आते घर में न्यारी हो जाती है, वो लुगाई नहीं होती। ना। तो फिर कौन होती है? तो लोग हो, लोग। अच्छा, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ, है ना पापा जी? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ। अब मैं भी बिल्कुल साची बात कहूंगी, अगर बात अच्छी लगे तो ताली बजाइयो। अपना डिपार्टमेंट है। हाँ, ये थारा घर बिगड़वा देगी तो और बोलो। अपने लिए मरा करें। हाँ, के कहेगी? साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठेकड़ी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। टोटी लगवाऊंगी, टोटी। मैं तन्ने जोहड़ में नवा दूं भैंस की तरह, तेरा काम कौन सा ले? हम दे। पाछा जोड़ रहा। हैं? हाँ। अपनी माँ ने ले जा। डुबो दे उसमें। फिर कित नहावेगी? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। आहा। कित नहा री है? मैं तो नहाऊंगी बैठ के। हेलो। हाँ। कुंडी ते लग ले, तेरा बापू देखे है। मेरा तो ठीक है, अपने ने देख ले कैसा मुंह पाड़ रहा। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ, बोलगी, ए, बोलगी, बोलगी के बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय पल्लू लटके री थारो पल्लू लटके। पल्लू लटके रे थारो पल्लू लटके। जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ो हो जा बालमा थारो पल्लू लटके। जरा सो टेढ़ो हो जा बालमा थारो पल्लू लटके। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तू ही ए सुमारूंगी। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो ऐसो मारूंगी। हाँ। ऐसो मारूंगी, बलम तो है ऐसो मारूंगी। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो है ऐसो मारूंगी। के भाई कौन कहे हिंदू के घर में और हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहीं लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहाँ लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जाए अभी लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, हो जा अभी लड़ाई। लड़ाई करेगा? शेर खान लड़ाई करने की बात कर रहा है, मुझे छुट्टी चला जाने दे। क्यों तुम मुझे ललकार रहे बार बार? सच्ची बात इसी लगे जणु आंख मांग ली दे दी। मैं तेरी आंख दोनों फोड़ दूंगा, ज्यादा बोलेगा तो। अच्छा। हाँ। तू तो अपनी घरवाली को कहता है। हाँ। तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं रही। क्या जानते है तू? सुन मेरी बात। बता। भाई थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता। सीता माता पे उंगली उठा रहा है, जवाब दूंगा। अच्छा लगे तो ताली बजाना। देखो इसका जवाब क्या बनाया, बोल। भाई रावण के घर रह के सीता, कहाँ सती हुई साफ कहूँ। जब हुई, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तने, पिंगला आली बात तने, और सुनी नहीं अन्यायी। बोल बाबा भरतरी महाराज की। पिंगला के बारे में तो सब जानते हैं, गुरु गोरखनाथ की योग माया थी, लेकिन दुनिया को दिखाने के लिए राजा भरतरी ने क्या कहा? दोबारा बोल। भाई पिंगला आली बात अर सुणी नहीं अन्यायी। वा चौराहे पे, चौराहे पे कढ़वा दी, अरे वा बदकार लुगाई। अरे चौराहे पे कढ़वा दी, अरे वा बदकार लुगाई। जिनका तू नाम ले रहा है, वे इतने पवित्र नाम है, उनकी हम पूजा करते हैं मंदिरों में। अच्छा। हाँ। तू अपने मजहब की तारीफ कर रहा है मेरे सामने? बिल्कुल है मेरा मजहब तारीफ करने लायक। तेरे मजहब से ज्यादा मजहब हमारा काबिल है। सबसे पुराना मजहब हिंदू धर्म है, सनातन धर्म है, वैदिक धर्म है। मुसलमान धर्म है। सबसे पहले मुसलमान थे। सन 1600 ते पहले एक भी ढूंढिया नहीं था, तुम तो आके बस गए देश में। हमारी नौकरी करता है, हमारे मजहब की बेइज्जती करता है। कोई नहीं, मुगल शासन है, धोखे ते राज। देख, तेरे मजहब के बारे में क्या क्या बताता हूँ तुझे। कदे पिट जा तू। पिटेगा तू। के कहेगा? सुन मेरी बात। कैसे? भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जाण के। और तुम के करो? के करें बता? तम रुक्के दे दे, बांग लगाओ, बहरा उसे जाण के। हाय, रुक्के दे दे, बांग लगाओ, अर बहरा उसे जाण के। तुम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छाण के। तम खंबे में जब हज करने जाते मक्का मदीना, जिसके दर्शन करे उसे शैतान बता के उसके भाटे मारे है। तम खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। तम खंबे में भाटे मारो, मक्के में ताण ताण के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले सै थारे बुराई। ओ, हाय। म्हारे मजहब की बेइज्जती करता है, बिल्कुल। मजाक उड़ाता है हम। बिल्कुल नहीं, तेरी बातों का जवाब देता हूँ। तुम हिंदुओं की औकात क्या है हमारे सामने? औकात कैसे नापी जाती है? मैं बताऊंगा कैसे नापी जाती है। तम करो गुलामी बीरां की। जब तू मेरे पैरों में पड़ गए, तेरे तै के अरे लड़ूं? तुझे बता रहा हूँ, तुम किसे किसे काम करो। थारी लुगाई न्यू कह दे, हाँ। सुनो जी, मेरे पैर में दर्द है, मेरे पैर दबा दो। हाँ। मेरे सर में दर्द है, मेरा सर दबा दो। हाँ। मेरे सूट पे प्रेस कर दो। इसे भुंडे भुंडे काम करो थाम। बस थारे तो, तुम तो सात सात ब्याह कर लो, म्हारे तो एक ही होवे। हम तो उसने जीवन साथी समझ के सेवा उसी की कर रहे हैं। उसकी गुलामी करो। वा म्हारी करे, हम उसकी करे हैं, बस न्यू जी लाग जा है। ओहो। और के? बस कितने बढ़िया काम करो, शर्म नहीं आती? इसमें शर्म की कैसे? अरे, डूब के मर जाना चाहिए ऐसे आदमी ने। जीवन साथी से बड़ा कोई साथी नहीं होता। ओहो, जीवन साथी। हाँ। जीवन साथी, पता नहीं कितने साथी बनाए डोले। ऐसा कुछ भी नहीं है। सुन मेरी बात। हाँ। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सैं, मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळा हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळा हम बीर की की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकड़ खावे, मतना करे बुराई। अरे नहीं हंसणी कंकड़ खावे, और मतना करे बुराई। शेर खान, क्या चाहता है तू? मैं छुट्टी ना जाऊं? छुट्टी तो जा, नहीं, पर मेरी बात सुन के जा। कभी मजहब की बात करता है, कभी लुगाई की बात करता है, तेरी लड़ाई मेरे ते बात क्यों नहीं करता तू? इब मेन पॉइंट पे आ जा। बता। तू अपनी लुगाई को पतिव्रता बताता है? हाँ है। अपनी सोमवती को पतिव्रता बताता है? 16 आने हैं। 16 आने नहीं, उसते गिरी हुई औरत पूरी दुनिया में नहीं है। शेर खान, शेर खान, शेर खान, लाल बना दूंगा तन्ने, बता रहा हूँ शेर खान। वा तो सबसे टुच्ची लुगाई। अरे तू पिट जाएगा, मजाक बहुत होली तेरी। मजाक ना, सच्चाई कही है। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। शर्त कैसी? बोल। अब 15 दिन की छुट्टी, तू जा। अच्छा। मेरी टाल है। ठीक है। और 15 दिन में तू ये साबित कर दे कि मेरी पत्नी सोमवती पतिव्रता नहीं है, बदचलन है, गिरी हुई है। हाँ। तो जा, मैं फांसी पे चढ़ जाऊंगा। अगर शेर खान पठान ये बात साबित नहीं कर पाया, तो शेर खान फांसी पे लटक जाएगा। पक्की बात है सज्जनों? बिल्कुल। लगा ली शर्त? शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। अरे शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले रे, जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कहे सबके बस की ना। अरे करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह पे राख लगाम शेर खान, तो हो जा यही लड़ाई। अरे मुंह पे राख लगाम शेर खान, हो जा भी लड़ाई। शर्त लगा ले इसी बात पे, जीने की होड़ छोड़ दूंगा। और शर्त लगा ली शेर खान ते के मुंह ने तेरे मोड़ दूंगा। या तो बता दियो, मैं सचमुच का शेर खान कोना, कदे थारा धोरा के घड़त बना दियो मेरी। ऊपर दूती ने बोलूं। अरे मोहतरमा, सै के कोई महल में? अरे दूती, इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या फिर सुनती हो तो मन्ने जवाब दे। कौन है तू जो इतनी जोर से चिल्ला रहा है? ओहो, इतनी मीठी आवाज ले रही बैरन, पहले नहीं बोल देती? क्यों? क्यों? हाँ, क्यों? तेरे तै जरूरी काम है, ऊपर बुला ले, पर चौबारे में तेरे तै बहुत जरूरी काम है। मेरे से क्या जरूरी काम है? पूछेगी नीचे तै, ऊपर नहीं बुलावे। ना, पहले बता दे, देख फिर बुलाऊंगी ऊपर तो। नाटे है ताऊ। अच्छा, तो नीचे तै बताऊं पहले, फिर जाऊं ऊपर। हे रे गिण के दे लिए बोल 300। अच्छा। हे रे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। रे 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 रे, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। आहा, रे दूती। ए, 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 दूती। ओ बेटे। डांस ने देख के सारे खुश हो गए। यो ताऊ तो नू कह रहा, "भाई, हाँ भर दे, जब मन्ने भी ऊपर लेके चाली।" शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार सूं। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। फिर तुझसे करूँ गुहार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार। रै ला द्यूँ ठाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। और भाई अंकित जी के ताऊ जी है हीरालाल जी, 1000 रुपये पहले, 100 रुपये और 1100 रुपये का इनाम देते हैं। हीरालाल ताऊ जी का बहुत बहुत धन्यवाद। भाई धर्मा सरपंच भी पहुंचे हैं मंच पर, आइए भाई, स्वागत है आपका, आइए। अरे तेरे तै काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रा, कती डोलती कोन्या। कुवाड़ खोलती कोन्या बैरण। कुवाड़ खोलती कोन्या। रै बण री लाठ चौबारे वाली, रै रै रै, खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। अरे रे रे, खोले नहीं किवाड़, बाट चौबारे आली रे, खोले रेशमी। सुन ले दूती, तेरे तै काम के करण? मेरा नाम शेर खान है, इस हिंदुस्तान का मैं सेनापति हूँ और आप तै बहुत जरूरी आस लेकर आया हूँ और मेरा काम पूरा करेगी तो तेरी धन तै गोज भर दूंगा। रे मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती सै। अरे मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती सै। मेरे गल का फांस बनी वा नारी सोमवती सै। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। जाट चौबारे वाली रे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। रे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट बाट चौबारे वाली। बड़े बडेरे कहा करते, काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार है, वो आएगी एक दिन, पर इन हुस्न वालों का एतबार नहीं, इन हुस्न वालों का एतबार नहीं। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। अरे डायन, डंकणी, भूतणी, पिचासणी, माणस खाणी, तू मेरा स्वागत करे है? अरे? अरे स्वागत करने किसका आई है? मुझे तो ये लगता है तेरे स्वागत करने का आरते का थाल का दिबला यो बुझता ही ना हो, तू पता ना कितने स्वागत करती होगी रोज। आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं तो मेरी मातृभूमि, अपने घर को आखिरी बार देखने आया हूँ। आखिरी बार? अरे पापण, तेरे कारण, तेरे कारण मेरे हिंदू समाज की नाक कटगी, मेरे सामी क्यों आगी? पिया जी। मन तो ऐसा करता अपनी तलवार ते तेरी गर्दन कलम कर दूं। आप कैसी बात कर रहे हैं? लेकिन तेरे नापाक खून से मेरी तलवार ही गंदी होगी, तेरा किमे नहीं बिगड़ेगा। इतने दिनों के बाद आए हैं आप और आकर के अपनी पत्नी से इतनी रूखी रूखी बातें कर रहे हैं, आखिर क्यों? मैं तेरे से कोई बात वार्तालाप नहीं करना चाहता। मैं तो इतना कहूंगा, यो मेरे बाप का महल है। मेरा बाप जसवंत सिंह इस महल में रहा करता, वो शहीद हो गया। इस महल के अंदर जब तू कुकृत्य करती होगी तो उसकी आत्मा जरूर देखती होगी तन्ने। पिया जी। वो तन्ने कोन्या, मन्ने धिक्कारती होगी, कित तै ठा के ल्याया इसने। और गलत काम, आप कैसी बात करें? मुझे तो कहने में भी शर्म आ रही है और आप तो बोल रहे हैं पिया जी, वो अपनी पत्नी के लिए। एक काम कर, अपने लत्ते ठा, मेरी तरफ तै कुछ भी कर, मेरे महल में गलत काम। गलती जी, मैंने कौन सी गलती कर दी पिया जी, जिसकी आप महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? निकल जा मेरे महल से। बदकार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार ने। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। अरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले इस महल के अंदर मैं अपनी पतिव्रता नारी सोमवती को छोड़ के गया। तेरी शक्ल तो उससे मिलती, लेकिन तेरे कर्म उससे नहीं मिलते। पापण, निकल जा मेरे घर से। अरे पिया जी, मैं आपकी वही सोमवती खड़ी हूँ। मेरी शक्ल भी वही है, मेरे कर्म भी वही है, लेकिन मुझे लगता है मेरे खिलाफ आपके जरूर किसी ने कान भर रखे हैं पिया जी। मेरी सोमवती थी नार सती। हाँ। सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे से बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान, तू शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। ओ छलियारी, नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। छलियारी, नहीं तेरा एतबार है। अरे मतना ठोकर मारी, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? हाय वेश्या आला पेशा कर री। वेश्या? कितने गलत कर्म कर रही तू, कितनी डूबगी। आप कितना गलत बोल रहे हैं, आप कितना डूब जाओगे। मुझे तो सुन के भी बड़ा अचंभा हो रहा है पिया जी, कि आप अपनी सोमवती, अपनी पत्नी के लिए आप ऐसे शब्द बोल रहे हैं और बिना बात के। ओ सोमवती बेईमान। बेईमान? तेरा मैं कोन्या, इब आशिक शेर खान। शेर खान? धरती में गड़ गया जब सुण्या तिल का निशान। अरे साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? फुट्टे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया। पिया जी, दुनिया में पिट गया बदनामी का ढोल। और ये शेर खान, ये कौन है शेर खान? तू बता कौन है? पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना खाण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की। तो फिर कौन है शेर खान? मेरी सासू का चीज जरूर सै, नाश कर गया म्हारा तै। 100 रुपए हीरा लाल जी एक बार फिर देते, आपके 1300 हो गए हैं। 100 रुपए धर्मपाल बोरा जी ने दिए, धन्यवाद। 500 रुपए उद्दनवास गांव की तरफ से आते हैं, ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। और सुन ले सोमवती मेरी बात। जी। वेश्या आला पेशा कर री, देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। दिख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। अच्छा, एक बात बता। जी। मन्ने कोए चिट्ठी गेरी मैं आऊं था? नहीं। जब मेरे आने की सूचना ही नहीं तेरे धोरे, तो ये घड़ी बांध के, ये होठ रचा के किसका इंतजार कर रही थी? पिया जी, मैं तो आपके आने का इंतजार कर रही थी। बीरो पंच जी 100 रुपए देते हैं और 100 रुपए मेरे बड़े अच्छे मित्र पवन यादव जी आए हैं सराय सुरानी से, वो भी देते हैं। और 100 रुपए वीरेंद्र सिंह गोपीचंद सरपंच, 100 रुपए नित्यानंद साहब दुगेड़ा देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। 200, 100 रुपए दे बेटा। फिर बणी ठणी, रे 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 रे, फिर बणी ठणी। मन्ने तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे पापण, तने जितना बुरा कर्म करा, इब खुली फिरिए, मन की करिए, इब नहीं आने वाला मैं। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। अच्छा। मैं तो 24 घंटा आपका ही नाम लेती रहती हूँ और किसी पराए मर्द के बारे में पिया जी मैं तो सपने में भी नहीं सोच सकती। और आप तो मेरे पर छाजू राम भुनगड़ा गांव से 100 रुपए देते हैं। हरिराम मुखराम जी 100 रुपए दे, धन्यवाद। सोमवती, बेटा ब्रजेश, आप लिख लिया करो, रागनी का थोड़ा सा फ्लो टूट जाए, सुनने वालों को भी, गाने वालों को भी। लिख लिया करो, पाछे बोल देंगे। उठने में दिक्कत हो ही नहीं। हो। कह बेगराज मेरी लुट्टी लाज, कह बेगराज मेरी लुट्टी लाज, अब जान तलक भी जावेगी। अरे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हकरावेगी। कैलाश संद कल दरबारां में दुनिया हंसी उड़ावेगी। देख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, कह अमित चौधरी, भाई झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार, ब्याह तेरे नार में। महलों में कौन खड़ी बदकार है। महलों में कौन खड़ी बदकार है। आरते के थाल में ठोकर मार के आगरा वापस आ जाता है। चांद की तारीख। जिल्ले इलाही। फांसी तोड़ने का टाइम हो गया, लेकिन इस लड़की ने मुझे अपना चेहरा नहीं दिखाया। अब हाँ। मैं इस लड़की से बात करता हूँ, तू थोड़ा पीछे रहना। ठीक है जी। कलाकार को अपना चेहरा दिखा देना चाहिए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। तेरी टोपी भी पाट रही है, धो ले कर ना, कितना बड़ा संगी बना। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। वो तेरी सलाम इसने दोबारा कर। सलाम वालेकुम महाराज। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह बरकातहू। शुक्रिया। मुझे अपना शक्ल दिखा दे। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। मैं तुझे 10,000 सोने की असरफी दे दूंगा। महाराज, मुझे नहीं चाहिए। 50,000। नहीं चाहिए। 1 लाख। नहीं चाहिए महाराज। क्या चाहिए? मुझे आपसे चाहिए सिर्फ एक वचन। वचन? जिल्ले इलाही। हाँ। वचन मत दे दीजियो। क्यों? जो वचन दे दिया ना, तो प्रीति लठवाल वाला काम हमें करना पड़ेगा। मतलब नाचने गाने का? हाँ। अरे तू पागल तो नहीं? ये वचन में कुछ और। जा तू ताऊ के 100 रुपए लेकर जा। हाँ। लड़की, अगर तू चेहरा दिखा दे जी। तो मैं वचन भी दे दूंगा। तो महाराज, पहले आप वचन दीजिए, फिर उसके बाद चेहरा दिखाऊंगी। एक, दो, तीन। ठीक है महाराज, अब आपने मुझे वचन दे दिया और अब मुझे सुनिए, आप सुनिए, मैं वचन से आपसे क्या मांगना चाहती हूँ वचनों में। ए रे राजी होके मांग लिए। खुश हो जा। ठीक है महाराज, खुश हूँ मैं। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी होके मांग लिए, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। मेरी सभा में कोई चोर ना था, ना है, ना होगा। नहीं महाराज, आपकी सभा में चोर है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। तेरे को दिखाई दे रहा है? जी बिल्कुल। आज अगर मेरी सभा में चोर है तो उसका नाम बता, गाम बता। चोर को मैं पकड़ के धर्मा पहलवान को सौंप दूंगा, फिर यो जाणे और चोर जाणे। अच्छा। हाँ। तो महाराज, नाम भी बताऊंगी, गाम भी बताऊंगी और नाम भी बताऊंगी। अच्छा। जी। लेकिन क्या? ना देखी ना सुनी मन्ने ऐसी घटना रैयत म्हारी में। देख शेर खान से। ना देखी ना सुनी मन्ने ऐसी घटना रैयत म्हारी में। देख सारी रात जाग के काटूं जियारा मेरा ग्यारी में। शेर खान शेर नाम चोर का चोर। जहाँ रियासत थारी में। शेर खान शेर नाम चोर का जो जहाँ रियासत थारी में। ये चोर है? जी। जिल्ले इलाही। धर्मा, ये तो तेरे तै थोड़े घाट ही मोटा है ना, ये तो मुश्किल ही कब्जे में होगा। ये सेनापति है। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन महाराज, ये बहुत बड़ा चोर है, आपको पता नहीं है। बोलो। मैं बताऊंगा, तेरे भूल लाग रही है। किस बात की? इसके 1 फुट लंबी डाढ़ी थी। ओहो। यो शर्त जीत गया। अच्छा। इन्हें खुशी खुशी में डाढ़ी कटवा दी। अरे कोई नहीं महाराज। तेरा चोर होगा कोई ऐसी शक्ल का। अरे यही है महाराज, इस ढोलक को कैसे भूल सकूं मैं? यो चोर है। यो ही चोर है महाराज, ये मोटा यो ही चोर है। एक बात बता। हाँ। इसा कौन सा लुट्या माल तेरा, इसा कौन सा लुट्या माल, तन्ने चाहिए भेद बताना। के 15 रोजी, ये रे 15 दिन धोरे डाटा यो, अरे नहीं हर्जाना। 15 रोज धोरे डाटा यो, अरे नहीं हर्जाना। लड़की। जी। कितने दिन रहा तेरे पास? पूरे 15 दिन। 15 दिन? जी। ये भीत में पानी मरा है भाई, 15 दिन की छुट्टी लेके गया था। मैं तो हाँ गया। यार। ना, इससे तो कोई मतलब ना, पहली बार देखी है मैंने तो यो। अच्छा। मेरा कोई मतलब ना जी। लड़की, मुझे तो नहीं लगता चोर है। महाराज, ये तेरा, चोर है। तेरा क्या क्या लूटा इसने? महाराज, इसने मेरे घर से मेरे चांदी, ओहो। मेरे सोने, और महाराज 1 लाख रुपए। ओहो। और एक इतना बड़ा पतीला भी था महाराज, जिसमें म्हारी वो बना करे बिरयानी, वो भी ले गया ठा के। अरे बेईमान, पतीला तो छोड़ देता रे। जिल्ले इलाही। हाँ। न्यू बताओ, हाँ। नाचने गाने वाले के यहाँ पतीला। सोने की चैन, पतीला, हो जाएगा रे। चमचा, कहाँ से आए? बेलना भी है। इसका मतलब फूकनी भी है। नहीं, जब तुझे इतनी बात पता है, फिर तू चोरी करके लाया है? क्यों करूंगा, मेरे पास कोई कमी थोड़ी है। इसने सब पता है महाराज, ये एक नंबर का चोर है। लेकिन लड़की, झाड़ू तक चोरी करके ले जाए, बताओ। शेर खान। जी। शेर खान, खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करया अपराध, जो करया अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। के ठाडे के सब बने हिमाती, हीण की ओर खिंचे कोन्या। हो ठाडे के सब बने हिमाती, हीण की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, यो फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। लड़के, यानी कि नौसे अंकित के ताऊ जी एक बार फिर 100 रुपए देते हैं। इन्होंने 1400 रुपए कलाकारों को दे दिए। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। परसराम जी ने 100 रुपए दिए और 100 रुपए रतिराम बोरा जी ने दिए। बहुत बहुत धन्यवाद। आइए। बेटे, माइक लो। आखिरी बार पूछता हूँ लड़की, क्या तेरा चोर यही शेर खान है? यही है महाराज। अगर तू झूठी लिकड़ी तो सजाए मौत दूंगा। बिल्कुल मंजूर है। हट जा पीछे। शेर खान। जिल्ले इलाही। इसी तिसी ना करवा दिया जिल्ले इलाही की। किमे गलती होगी हो, नशे नुशे में तू किमे लिया हो काढ़ के, भी बात मैं संभाल लूंगा। जिल्ले इलाही, मैं क्यों लाऊंगा, क्यों नशे में चोरी करता हांडूंगा? कमी है मेरे धोरे। तो तेरे पे इल्जाम लगा है, जो पूछूं साफ साफ बता। बिल्कुल सही बताऊंगा। यो भरा हुया भरा हुया दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर रही सै परेशान मन्ने। झूठ बोल के, हाँ। अरे झूठ बोल के नहीं बचे, आज लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात, नहीं देखी? सच्ची बात है। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह राजी की कसम खा। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह मोहम्मद अल्लाह खाजी की कसम। अरे राजी। राजी की कसम जी। नूरे बीबी फातिमा मक्का मदीना आबे जमजम नीर की कसम खा के तूने इसको नहीं देखा, इसकी शान शकल को नहीं देखा। नूरे बीबी खातिमा। फातिमा। आबे खमखम खीर। खम्मा खदीना। अरे सही बोल। मुझ पर उर्दू कम आवे जी। चल तो ठीक है, अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, इरफान की कसम, इमरान की कसम। अरे कितने ले रहा है बेईमान? 40 है जी। और घरवाली? सात। ब्याह को कितने दिन हुए? 3 साल। सात पत्नी, 3 साल। 40 बालक। धर्म में कौन सा एवरेज है भाई? ये तो कूतिया के बच्चे भी फेल कर दिए। सब अल्लाह ताला की देन है जी। एक काम कर। हाँ। ले भी दे। ये ठाणी हाथ कुरान तने। ला इलाहा इल्लल्लाह। सुम्मा आमीन। ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। लड़की, तू आ जाए भागा, झूठी बेईमान। महाराज। क्या महाराज की बच्ची है? झूठी। मैं झूठी? एक पक्का और सच्चा मुसलमान पठान कुरान शरीफ की कसम झूठी नहीं खाता। अच्छा। तू लालच के चक्कर में, हाँ। तू कोई ज्यादा मोटा कोई कांड करती। महाराज। तू तो प्लान बना के आई है। महाराज, मैं क्यों बनाऊंगी प्लान? नहीं। जब तो मुंह ना दिखा रही हूँ। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रख के, हाँ। अकबर की शालीन अदालत ने शालीन वाकयात पर गौर फरमाया, हाँ। और सरे हुक्म को करार दे के ये पाया गया कि लड़की निर्दोष नहीं, दोषी है। दोषी है। हिंदुस्तान के सेनापति पे झूठा इल्जाम लगाने के जुर्म में इसको महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया जाए। वाह। महाराज। वाह। ये पता चलेगी, आजा। महाराज, हाँ। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूँ, मैंने आपसे झूठ बोला है, तो महाराज ठीक है, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर है, लेकिन कहते हैं कि मरने वाले की मरने से पहले एक आखिरी इच्छा पूरी की जाती है। आखिरी इच्छा? आखिरी इच्छा महाराज मेरी ये है, मरने से पहले अपनी जान की बख्शीश को छोड़ के कुछ भी मांग ले। नहीं मांगती महाराज, मुझे ऐसी जिल्लत की जिंदगी नहीं चाहिए। क्या चाहती है, बोल। इस शेर खान से मैं सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ महाराज। बस? बस। उसके बाद मुझे चढ़ा देना फांसी पे। करवा दूं 5 मिनट बात? आ जा भाई शेर खान, कर बात। धन्यवाद, धन्यवाद। और साक्षी बाटे। ए! अरे, अरे, रुक जा। आय अल्लाह, मार दी। मरने वाली है तू, कूद कूद के क्या साबित करना चाहती है? क्या साबित करना चाहती, सुन ले मेरी बात। कूद कूद के मरेगी जी वो। कह दे अपनी बात। ऐ साची बात कहूँ सुन और अपनी। एक मिनट भैया, 200 रुपए पहले, 200 रुपए अब वीरेंद्र नेताजी दुगेड़ा वाले देते हैं। लिया बेला, 2 मिनट रह गई थारी, जल्दी बताओ। है साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी। सै। जिसने रखणी समझ राया, चाप सिंह की गोरी सै। अरे, इस चाप सिंह की? हाँ महाराज। ओ शेर, हेलो, ए, इधर आ। मैं ससुराल अपनी, ए? ससुराल जा रहा हूँ अपनी। आजा, आजा, मैं तन्ने शमशान भेजूंगा। उरे ना, इधर आ। हो गया फैसला? बेटी, अगर तू सोमवती है तो भिड़ते ही आके कह देती। अरे महाराज, इसने जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। जाल को भी तोड़ना था, टूट गया जाल। जी। अरे शेर खान, इधर आना। जिल्ले इलाही, मेरी नमाज को टाइम हो रहा जी। साले, तेरा कलमा पढ़ूंगा रे। अरे नीच, तू सच्चा आदमी तो सै, कुरान खा के झूठी तो नहीं खा सकता। अब तू न्यू बता दे, या तो तू झूठा, तेरी कुरान झूठी। मैं झूठो जी। जब तैने इसकी शक्ल देखी नहीं तो जांघ पे तिल का निशान कहां ते देख लिया? सुनो तो सही जी। के सुनूं? 2 मिनट बात और कर। ए! अब चाप सिंह को बाइज्जत बरी। हाँ। और शेर खान पठान को सजाए मौत। रुक जाओ जी, रुक जाओ। मौत, फांसी पे। तो बात करवा दो जी, 2 मिनट। के करेगा 2 मिनट में? तू धर्म भाण सै सोमवती। Hello, hello, hello. भाण, इब बेबे कह रहा मन्ने। भाण मत बणिए। इब तक हेलो, इनका बेबे भी चाल है। हेलो। तू धर्म भाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया अर वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी सै। भाई अमित चौधरी ने बंद करया। भाई अमित चौधरी ने बंद करया, सतबीरों का अजमाना। अरे हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। धन्यवाद। बोलिए हिंदू सनातन धर्म की। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। न्यारी री, लागू कती कवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। सीने पाणी प्या दे। कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे। कि प्यासी ने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और जे ना मान्या ते मरवा दूंगी तने, पूरणमल बदमाश जले। पहली कली में क्या बोली? आह! अरे तेरे पिता की वृद्ध अवस्था, तेरे पिता की वृद्ध अवस्था, मेल मिल्या एक सार नहीं। ऊंट की गैल्यां बकरी का होता देख्या उद्धार नहीं है। सलेभान बूढ़ा हो गया, रह्या जोड़ी का हकदार नहीं। सूना पड़्या सुहाग कती, अच्छा लागे संसार नहीं। प्यार निभे ना बूढ़े गैल्यां, प्यार निभे ना बूढ़े गैल्यां, मन्ने तेरी तलाश जले। अरे हूर मेनका संग विश्वामित्र ने प्रीत निभाई अक ना। चमन ऋषि ने वीर सुकन्या की बता प्यास बुझाई अक ना। चंद्रवती उद्यालक के घर ब्याहली बण के आई अक ना। शिव जी गेल्यां पार्वती की हुई थी ब्याह सगाई अक ना। जाग्या इश्क कसाई अक ना हो, जाग्या इश्क कसाई अक ना। मत ना करे निराश जले। ना मत मरवा दूंगी पूरणमल बदमाश जले। प्यासी ने पाणी प्या दे। ये कहने लगी, ऐसा तो है नहीं पूरणमल कि तेरी कभी शादी ही ना हो, कभी ना कभी तो होगी, लेकिन अगर मुझसे कर लेगा तो मेरे भी दिल की तमन्ना पूरी हो जाएगी। सोच ले, एक तरफ तो राजमहलों का ऐशो आराम है और दूसरी तरफ मेरी बात ना मानने पर तेरी मौत है। किस बात को पसंद करना चाहता है, तेरे ऊपर है। और क्या बोली, कैसे? शकुंतला ते प्यार हुया, शकुंतला ते प्यार हुया, दुष्यंत मिल्या था जिब वन में। सत्यवान का सावित्री ते जोड़ मिल्या बाळकपण में। जोबन ले हिलोरे पूरण, आग उठे मेरे तन में। मन की चाही कर दे पूरण, इच्छा जाग रही मन में। तन मन धन अर्पण कर दूंगी, तन मन धन अर्पण कर दूंगी। मन्ने बणा लुगाई खास जले। ओ ना माने ते मरवा दूंगी पूरणमल बदमाश। प्यासी ने पाणी प्या दे। ओल्ड is gold कहावत है एक, और यहाँ सच में ही सारा का सारा जो मंच पर उपस्थित है, वो खरा सोना उपस्थित है। बहुत दिन के बाद आज गुरुजी हंसराज जी मिले हैं, और किसकी कविताई है वो भी सुनो, क्या बताया है। हे रै एक ओड़ तै, एक ओड़ तै रंग महल्यां का, एक ओड़ तै रंग महल्यां का, मिल रह्या सै आनंद तन्ने। एक ओड़ तेरी काया का कटता दीखे फंद मन्ने। ए दोनों में तै एक देख ले, कुण सी बात पसंद तन्ने। मेत्रिया तू जात मर्द की करती ना पाबंद तन्ने। छंद छांट के धर दिया हो। चंद चाट के धर दिया, रुशिपाल करे बकवास जड़े। ना माने तो मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पानी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जड़े। ओ ना माने तो मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पानी प्या दे। तेरे झांझ के मां बैठी गोरी। राम रट के। अरे! के ओढ़ना संगवा ले तेरा हो, यो पल्ला लटके। नू कहण लगा नौरतने, देख बहुत देर होगी है बातचीत होते होते, पर एक बार तू कम से कम अपना ओढ़ना संगवा ले, यो लटकन लाग रहा है। के कहण लग गया? ए रे झांझ के मां बैठ गोरी, राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ए रे झांझ के मां बैठ गोरी, ओ राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। हे रे मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और साली। तन्ने दे दी राम राम मुंह बटवे से आली हो। तन्ने दे दी राम राम मुंह बटवे से आली। मैं तेरा झोला ठा लूंगा, तू ले पेटी की ताली। हाँ। धन धन से तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। ओ धन धन से तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। ओ धन धन से तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। डूंगे ऊपर चोटी काली। हाँ। डूंगे ऊपर चोटी काली। ओ नागन से लटके, ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। और फिर से हनुमान अंकल जी 100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, उनका तहे दिल से धन्यवाद। नू कहण लग्या नौरतने, जहाज में जितने माणस थे सारे के सारे सो लिए हैं। अब या तो तू जग रही है या मैं जग रहा हूं। या तो एक बार घूंघट उठा के मुंह दिखा दे, मैं नू तो देख लूं तू काली है, भूरी है, किसी है। के कहण लग गया? ते कद ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कद कद ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कद कद ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। चांद बरगा सै नूर तेरे चेहरे का। इब कहवेगा तू कत्ती कच्ची लागे सै। तन्ने देख बाद ना होश रहा मेरा। इब कहवेगा तू परी सी लागे सै। मन्ने अच्छा कोनी लागता यो काम यो तेरा, अच्छा कोनी लागता रे काम यो तेरा। गुंडा आली फील्ड में मशहूर रहवै सै। कद कद ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कद कद ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कद कद ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। मेरी रूह तेरी रूह तै अटैच हो री सै। मैं तन्ने पाण ताईं व्रत करूं सूं। मन्ने तेरी गैल लाइफ स्पेंड करणी। मेरी रूह तै पूछ, मैं तेरे पे मरूं सूं। अमित चौधरी साथ तेरा, इस बात पे अंजलि गरूर करे सै। कद कद ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कद कद ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कद कद ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। ए भाभी। अरे देवरी। हाँ। अरे क्या बात है देवरी, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। अच्छा। अभी तो 4 भी नहीं बजे। मेरी छुट्टी कितना बजे होया करे? 5 बजे। भारी, 3:30 बजे होया करे मेरी छुट्टी। अच्छा। हाँ। चल कोई बात ही नहीं, तेरी छुट्टी अगर 3:30 बजे होती है, अगर तू जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? मैं क्या करूं? मन्ने न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदो थो। अरे कोई बांदा नहीं, मेरी बांदी थी। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं पता करूंगा। अरे देवर, तुझे तो खामखा बहम हो रहा है। अच्छा। मेरे साथ कोई नहीं था, मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी, कुआड़ मां के मूछ दिखे थी। अरे मूछ नहीं, मेरे बाल दिखे होंगे, नू पड़े होंगे। ये बाल तो तेरे स्ट्रेट सीधे हैं, घुंडीदार दिखे थे। देख देवर, हाँ। कोई नहीं था, मुझे तो तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। क्यों? तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं आज। अच्छा। हाँ। और? तेरे लत्ते भी देख कैसे गीले गीले से हो रहे हैं। भाभी, लत्ते तेरे भी गीले हो रहे हैं। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं अपने हिसाब से काम करूंगा। क्या करेगा तू? मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। हाँ। हाय रे, किस तै तू बतलावे सै? अच्छा। भाभी ना शर्मावे सै। मैं? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किसते? हाँ। किसते? हाँ। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ साउंड वाले, ओ भाई साउंड, ओ अभी। और यो क्या कर रहा था देवर? तू क्या कर रही थी? मैं तो नाच रही थी। मैंने तो सोची भाभी मेरी गैल खेल रहे हैं, मैं भी खेल लूँ। हाँ, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। क्या चीज के? तू भी देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। बात को गुमराह मत करो भाभी। अच्छा। गैर मर्द की। अच्छा। गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओ तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से। तू कड़वे त्योर लगावे से। किसते? किसते? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, देवर, ओ देवर, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, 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 ओ भाभी। अच्छा, नू बता देवर, तूने सच में कुछ देखा? सब कुछ देख लिया। सच में? सच में। खामा की? तेरी माँ की, सब किमे देख ली और मैं और मेरो बाबो दोनों देख्या हम। तेरा बाबो भी? हाँ, दोनों उकड़ू बैठ के देख्या था। एने तक दिखे कम से, एने मैं बता रहा था के कहानी है से। अच्छा। हाँ। देख, कोई बात नहीं। अगर तूने सारी बात देख ली, तन्ने हर बात की मालूम पड़ गई, हाँ। तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये तेरे मेरे बीच में बात रहनी चाहिए, पागल। अच्छा। पर तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए? सिर्फ तेरे मेरे बीच में। किसी तीसरे इंसान ने पता? ना, नहीं पड़नी चाहिए। तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। तीसरे इंसान को पता भी नहीं चलना चाहिए। पर तीसरे ने तो पता है जो कार्रवाई बैठा के गया है। अरे, उसको तो मैं देख लूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी भी सॉलिड बॉडी बना दूंगी। ये जो तेरे हाडे चुभ रहे हैं ना, अरे भाभी, चुभेंगे नहीं। शर्मा ले थोड़ी बहुत। क्यों? म्हारे खानदान की जो मान मर्यादा तन्ने सारी माटी में मिला दी। क्या कर दिया? छोटा के है? अरे पागल, इतनी छोटी सी उम्र में इतनी टेंशन मत ले, मेरी बात मान जा, इस बात को खत्म कर। और देख, मैं रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। हाँ। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। मम्मी जी बोल, मम्मी जी। अरे तो मम्मी जी फिर कितने पापा जी बनाओगी? म्हारे खानदान की। अच्छा। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब, इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। यो काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपणा मेल मिलावे सै। अरे किसते? किसते? किसते तू बतलावे सै? अरे भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, नू बता देवर। हाँ। देख, मैं तेरे से आखिरी बार कह रही हूँ पागल, जो तन्ने देखा सब कुछ भूल जा और ये घर की बात घर में रहने दे। क्यों जी, ठीक है ना? ना मानो आप भी? ना भाई, नू ना मानां। गलत तू सै, गलत तू है, इसका फैसला होगा। ये 50 रुपए इस बात के दिए बेटा, नहीं है मत छोड़े। ये बात जो तूने, अच्छा, तेरी नजर में ये सब नॉर्मल था? नॉर्मल बात है। नॉर्मल बात है। अरे, दिल की बात होती है। अच्छा, सपोज that, yes. अगर मैं आगे से ना बताऊं, यो। मतलब मैं अपने भाई को ना बताऊं, या। तू दोबारा इस चीज ना करेगी? सोचूंगी। सोचेगी? मन्ने सोचण का मौका ही नहीं देणा, मैं तो जाके अपने भाई तै बताऊंगा सारी बात। मैं नू कह रही हूँ, मान जा मेरी बात, फायदे में रहेगा, वरना शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के बहुत रूप होते हैं, तेरा रूप, तेरे ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, कई रूप होते हैं औरत के, तेरा कौन सा रूप है? अभी तूने मेरा रूप देखे नहीं है। अच्छा। मैं नू कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, वरना तेरी ऐसी हालत कर दूंगी ना कि तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, बेशक तै मरवा दे। अच्छा। पर अपने भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? बताऊं ना बताऊं? के फालतू मत बोल देवर, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सो निचोड़ दूंगी। निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पावेगा। और वो बीज नाश का बोऊंगा। अच्छा। भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? मानूंगा नहीं। पिट के मानेगा तू? पीट ले। ना माने मेरी बात? ना मानूं। ना माने? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? मारेगा मेरी बात? इतना दुख, मैं छोटा सा था, मेरा भाई तन्ने ब्याह के ल्याया था, मेरी माँ मर गई थी, इतना दुख उस दिन नहीं होया। मन्ने न्यू सोच ली मेरी नई माँ आ गई, पर माँ ही सी। इतना दुख जिस दिन मेरी माँ मरी थी उस दिन नहीं होया, जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा? हाँ। अरे, मैंने भी ये सोच करके अपनी कोख से किसी बच्चे को जन्म नहीं दिया, यही सोच करके कि तू ही मेरा बच्चा है, लेकिन मुझे क्या पता तू तो सांप है, सांप। यही सोच का कोख से बच्चे को जन्म नहीं दिया। हाँ। और उस कोख तै के के काम करण लाग रही है तू, शर्म नहीं आ रही? गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने, आहा। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते? क्या? किसते? क्या? किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। रे, रे, रे। आहा, आहा। भागवान, सुणती कोन्या? अरे मैं तेरे ते ही कह रहा हूँ। हाँ बोल मेरे खसम, बोल मेरे हैंड पंप, बोल मेरे फूले हुए आम। अरे मान जा चूसी हुई गुठली, घणी बोले है। ई गुठली, मुंह तो सुथरा कर लिया कर कम से कम बोलने से पहले। मुंह मेरा सुथरा है, पर न्यू बता, जब मैं सुबह ड्यूटी करण गया, जब तो तेरा चांद सा मुंह खिल रहा था। हाँ। इब शाम को घर आया हूँ, तेरा मुंह गोभी के फूल की तरिया बुस्या पड़ा है, माथे में साढ़े तीन सलवट। भागवान, मैं तने मांडिया खुर्द के इस कुणबे में छोड़ के जाऊं हूँ, इतना बढ़िया मेरा कुणबा, ताई, चाची, बुआ, बाण, ताऊ, चाचा, भाई, भतीजे कितने बैठे देखे। हाँ। इतने बढ़िया परिवार में भी अगर तू खुश नहीं है, घणा ही बढ़िया परिवार है तेरा। तो कहीं खुश नहीं रह सकती। अच्छा, मैं नहीं रह सकती खुश? हाँ। नहीं रह सकती तेरे इस परिवार में खुश, तेरे साथ खुश। फिर के करेगी? इस घर का बंटवारा कर दे, इस बुढ़िया ने न्यारी कर दे, न्यारी। या मेरी माँ है, सुन, मन्ने रोक राखी, ना तो तन्ने कांख में दबा के मार दे, किधर और बोल रहे हो? देख कैसे हो रहे माँ बेटा दोनों, सरकारी माल खा खा के कैसे झोटे से झोटी सी हो रहे हैं। और के? और के? हम तेरी तरह थोड़ी है। हाँ, तेरी माँ ने तो सुखा के भेजी म्हारे। सुखा नी, इसको जीरो फिगर कहते हैं, जीरो फिगर। इन्हें टीबी की बीमारी कहे, जीरो फिगर। भागवान। जी। ईब तो तू मेरे कुणबे ते दुखी होके नू कह रही, मेरी माँ ने न्यारी कर दे, कुणबे ने न्यारा कर दे। तेरी माँ ने न्यारी कर, तेरा बाप ने न्यारा कर। बहुत ढूंगे मार मार के नाचे ये। एक बात सुन ले। हाँ, सही पिछाणी हूँ मैं। माँ बाप ने तो तू आज न्यारा कर रही है, इनते दुखी है। हाँ। कल ने तू मेरे ते भी दुखी हो, तू मन्ने भी छोड़ेगी? बिल्कुल छोड़ दूंगी। फिर हम तेरी बात नहीं मानेंगे। और घणी बोलेगी तो लाठी बज जाएगी। रहण दे। हाँ। आज मेरा मूड वैसे ही हो रहा है। तेरे मूड ने फूंक दूंगा मैं। हाँ। हाँ। मेरी बात सुन ले, या तो इस घर का बंटवारा कर दे। बंटवारा नहीं करूं। बंटवारा कर, ना तो मैं चाली अपने पीहर। कित जागी? अपने पीहर। एक बार जाके देख, मेरा सारा कुणबा बैठा, तने फेर उल्टी ले आवेगा। अच्छा, हाँ। कह दे अपनी बात, के कहना मेरी बात सुन। आइए, हाँ। खुल गए। हे बोलगी, हो बोलगी, क्यों बोलगी तरारे में? हाँ। कहिए। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? बोलगी। हाँ। मैं तो बोलूंगी, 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 बोलूंगी। मैं तो बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी। अरे क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 10 लाख रुपए दिए, 10 लाख। और नू बोले, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है। कति ठोक के जवाब दिए। देख यूं बैठा मेरा बाप चश्मे वाला। आय हाय, आय हाय। पिताजी बता दो कितने दिए पैसे, बता दो इसने। 10 लाख। ओ दहेज प्रथा के विरोधी हो, 10 लाख दिए। विरोधी नहीं है, इन्होंने तो दिए हैं। अच्छा एक बात बता। हाँ। ले बे फैसला कर ल्यो। कर ले फैसला। कड़े 10 लाख? देख, ये कड़े हैं, इनमें फंसा रखे तन्ने 10 लाख हो। ये गुट्ठी में? हाँ। ये तो 2 लाख की बनी होगी। 2 लाख की है, देखे 2 लाख। बचे 8। 8 लाख बचे। कहाँ गए? 6 लाख की तेरी माँ ने तेरे छोटे भाई के लिए गाड़ी दिलाई, कौन सी थी वो? स्विफ्ट। A10, Swift तो 11 लाख की आती है, अब तो A10 आ रही है 6 लाख की। A10 कौन सी? K10 होगी। K10। अच्छा। K10। छह, सात, आठ, दो बच गए। दो बच गए। हाँ। उसमें से तूने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। फिर? सारे खत्म। खत्म। हवा में उड़ा दिए सारे पीसे तेरे। ईब क्यूकर काम चल रहा है? मेरे पीहर से। तेरे बाप की ओड़ ते? यस। सब कुछ? My father. सब कुछ? यस, सब कुछ। ये टेंट कितना महंगा लगवा रखा है। अरे, यो भी मेरे बाप ने लगवाया है। ये गुब्बारे? ये गुब्बारे छोटे लाल पीले सब मेरे बाप के। ये साउंड? ये मेरे बाप का। ये मेरे कपड़े? मेरे बाप के। तेरे कपड़े? ये भी मेरे बाप की। यो चिंटू? मेरे बाप का। अरे नहीं। ए, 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 जीजी, तेरा मेरा गोत मिल गया, तू लिकड़ चल। सुन ले। रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, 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 अरे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। देख शाणी, न्यारी होगी। बिल्कुल। लेकिन न्यारे होणे में फिर क्या होगा? क्या होगा? न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। अच्छा। सासू द्योर जिठानी किसते देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक कमावे कुणबा ठाली पड़कर सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। मतलब जो मेरे भाई पढ़ाई पढ़ रहे हैं, ट्यूशन पढ़ रहे हैं, मैं जो इनके ऊपर पैसा लगा रहा हूँ, जी। पानी की तरह बहा रहा हूँ। सब पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये पढ़ के कोई पुलिस में लागेगा, कोई फौज में लागेगा, कोई आईएएस, कोई आईपीएस, कोई आरएएस, पता ना के के बनेंगे ये। हाँ, देख आरएएस, देख, तार ले, तार ले वीडियो, अपनी भाभी की तार ले। अरे देख, यो बनेंगे आईएएस। फोटोग्राफर बनाऊंगे इन्हें। अच्छा। मेरी मानी जा, कोनी मानू। मेरी मानी जा, कोनी मानू। मेरी मानी जा बात इशारे में। हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, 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 क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। Chocolate ice cream. माँ और बाप। हाँ। पूरा हुआ। जी। माँ और बाप, भाई, भाभी। हाँ। देख मेरी छोटी छोटी बहन है। छोटी छोटी? हाँ। ये आपकी बहनें हैं सारी? ये सारी मेरी बहनें हैं। ये भी आपकी बहन है? ये मेरी जीजी, हाँ, छोटी। अच्छा। हाँ। मुझे तो नहीं लगता। ये भाई है सारे। ये सारे आपके भाई हैं? बिल्कुल। अच्छा। लगाऊं? लगाओ। भाई, अगर कोई छम्मा का भाई हो तो हाथ खड़ा मत करना, मेरा भाई तो हाथ खड़ा करके बताओ जी। और जो मेरी बहनें हैं, एक बार तुम भी हाथ खड़ा करके बताओ, जो मेरी बहन है। तेरा बापू भी ठा रहा हाथ। अरे तो एक वोट बापू बढ़ावे, एक माँ बढ़ाओगी, जब भी तो जीतूंगा तेरे ते। अच्छा। हाँ, ये सारी मेरी बहन है। सारी तेरी बहन जी, सारे तेरे भाई। हाँ, एक बात बता। बढ़िया परिवार मेरा। सारे तेरे हैं? हाँ। तेरे इस बापू को और कुछ काम था क्या? बस यही काम था। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। इतना गहरा मेल गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे इतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में लेगी दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होती कूद के न्यारे हो जाते, म्हारे बालक शाणे होते, हो जाते, म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जाते। म्हारे हो जागी, म्हारे हो जागी, हो जागी। म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, बोलूंगी। ए बोलगी, ए बोलगी रे बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। आहा। हेलो। बैंजू, बैंजू खोल दो। बहुत अच्छे। हे, हे, आहा, आहा, आहा। अरे, मारेंगे साजन तो। रे, रे, रे। आहा, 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 आहा। बात सुन। जी। अगर मैं न्यारा हो गया तो मेरे घर का ऊट मटीला होणा फिर। अच्छा। कमाणे वाला मैं हूँ, चार भाई अभी कवारे हैं। हाँ। और मैं न्यारा हो गया तो चारों भाइयों का ब्याह होगा तो लोग न्यू कहेंगे इनके घर में पहले फूट पड़ी हुई है। अच्छा। हाँ। इनका ब्याह नहीं होगा। देखो, तीन लाइन कहूंगा, आपने अच्छी लगे तो मुझे बताना साहब। न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। ताली बजाने वाली बात कहूंगा, अच्छी लगे तो बजाना। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते ही घर में, हाँ। जो आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। बंद कर गुरुजी। जो आते घर में न्यारी हो जाती है, वो लुगाई नहीं होती? ना। तो फिर कौन होती है? तो लोग हो, लोग। अच्छा, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ, है ना पापा जी? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ। अब मैं भी बिल्कुल साची बात कहूंगी, अगर बात अच्छी लगे तो ताली बजाइयो। अपना डिपार्टमेंट है। हाँ, ये थारा घर बिगड़वा दे के तो और बोले में हो। अपने लिए मरा करें। हाँ, के कहेगी? साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। डूम ठीकरी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। टोटी लगवाऊंगी, टोटी। मैं तन्ने जोहड़ में नवा दूं भैंस की तरह, तेरा काम कौन सा ले? हम दे। पाछा जोड़ रहा। हैं? हाँ। अपनी माँ ने ले जा, डुबो दे उसमें। फिर कित नहावेगी? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। आहा। कित नहा री है? मैं तो नहाऊंगी बैठ के। हेलो। हाँ। कुंडी ते लग ले, तेरा बापू देखे है। मेरा तो ठीक है, अपने ने देख ले कैसा मुंह पाड़ रहा। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ, बोलगी, ए, बोलगी, बोलगी के बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय पल्लू लटके री थारो पल्लू लटके। पल्लू लटके रे थारो पल्लू लटके। जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ा हो जा बालमा थारो पल्लू लटके। जरा सो टेढ़ा हो जा बालमा थारो पल्लू लटके। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तू ही ऐसो मारूंगी। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो ऐसो मारूंगी। हाँ। ऐसो मारूंगी, बलम तो है ऐसो मारूंगी। कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो है ऐसो मारूंगी। के भाई कौन कहे हिंदू के घर में और हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहीं लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जा यहाँ लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खान, ना तो हो जाए अभी लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खान, हो जा अभी लड़ाई। शेर खान लड़ाई करने की बात कर रहा है, मुझे छुट्टी, चला जाने दे। क्यों तुम मुझे ललकार रहे बार बार? सच्ची बात, इसी लगे जणु आंख में आंगली दे दी। मैं तेरी आंख दोनों फोड़ दूंगा, ज्यादा बोलेगा तो। अच्छा। हाँ। तू तो अपनी घरवाली को कहता है। हाँ। तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं रही। क्या जानते है तू? सुन मेरी बात। बता। भाई, थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता। सीता माता पे उंगली उठा रहा है, जवाब दूंगा। अच्छा लगे तो ताली बजाना। देखो इसका जवाब क्या बनाया, बोल। भाई, रावण के घर रह के सीता कहाँ सती हुई, साफ कहूँ। जब हुई, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तने, पिंगला आली बात तने, और सुनी नहीं अन्यायी। बोल बाबा भरतरी महाराज की। पिंगला के बारे में तो सब जानते हैं, गुरु गोरखनाथ की योग माया थी, लेकिन दुनिया को दिखाने के लिए राजा भरतरी ने क्या कहा? दोबारा बोल। भाई, पिंगला आली बात तने और सुनी नहीं अन्यायी। वा चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदकार लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, अरे वा बदकार लुगाई। जिनका तू नाम ले रहा है, वे इतने पवित्र नाम है, उनकी हम पूजा करते हैं मंदिरों में। अच्छा। हाँ। तू अपने मजहब की तारीफ कर रहा है मेरे सामने? बिल्कुल है मेरा मजहब तारीफ करने लायक। तेरे मजहब से ज्यादा मजहब हमारा काबिल है। सबसे पुराना मजहब हिंदू धर्म है, सनातन धर्म है, वैदिक धर्म है। मुसलमान धर्म है। सबसे पहले मुसलमान थे। सन 1600 ते पहले एक भी ढूंढिया नहीं था, तुम तो आके बस गए देश में। हमारी नौकरी करता है, हमारे मजहब की बेइज्जती करता है। कोई नहीं, मुगल शासन है, धोखे ते राज। देख, तेरे मजहब के बारे में क्या क्या बताता हूँ तुझे। कदे पिट जा तू। पिटेगा तू। के कहेगा? सुन मेरी बात। कैसे? भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। और तम के करो? के करें बता? तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। हाय, रुक्के दे दे बांग लगाओ, और बहरा उसे जान के। तुम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खंबे में जब हज करने जाते मक्का मदीना, जिसके दर्शन करे उसे शैतान बता के उसके भाठे मारे हैं। तम खंबे में भाठे मारो, मक्के में तान तान के। तम खंबे में भाठे मारो, मक्के में तान तान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। ओ, हाय। मजाक उड़ाता है हम। बिल्कुल नहीं, तेरी बातों का जवाब देता हूँ। तुम हिंदुओं की औकात क्या है हमारे सामने? औकात कैसे नापी जाती है? मैं बताऊंगा कैसे नापी जाती है। तम करो गुलामी बीरां की। जब तू मेरे पैरों में पड़ गए, तेरे तै के अरे तुझे बता रहा हूँ, तुम किसे किसे काम करो। थारी लुगाई न्यू कह दे, हाँ। सुनो जी, मेरे पैर में दर्द है, मेरे पैर दबा दो। हाँ। मेरे सर में दर्द है, मेरा सर दबा दो। हाँ। मेरे सूट पे प्रेस कर दो। इसे भुंडे भुंडे काम करो थाम। बस थारे तो, तुम तो सात सात ब्याह कर लो, म्हारे तो एक ही होवे। हम तो उसने जीवन साथी समझ के सेवा उसी की करे हैं। उसकी गुलामी करो। वा म्हारी करे, हम उसकी करे हैं, बस न्यू जी लाग जा है। ओहो। और के? बस कितने बढ़िया काम करो, शर्म नहीं आती? इसमें शर्म की कैसी? अरे डूब के मर जाना चाहिए ऐसे आदमी ने। जीवन साथी से बड़ा कोई साथी नहीं होता। ओहो, जीवन साथी। हाँ। जीवन साथी, पता नहीं कितने साथी बनाए डोले। ऐसा कुछ भी नहीं है। सुन मेरी बात। हाँ। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सैं, मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकड़ खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकड़ खावे, अरे मत ना कर बुराई। शेर खान, क्या चाहता है तू? मैं छुट्टी ना जाऊं? छुट्टी तो जा, नहीं, पर मेरी बात सुन के जा। कभी मजहब की बात कर दे, कभी लुगाई की बात कर दे, तेरी लड़ाई मेरे ते बात क्यों नहीं करता तू? इब मेन पॉइंट पे आ जा। बता। तू अपनी लुगाई को पतिव्रता बताता है? हाँ है। अपनी सोमवती को पतिव्रता बताता है? 16 आने है। 16 आने नहीं, उसते गिरी हुई औरत पूरी दुनिया में नहीं है। शेर खान, शेर खान, शेर खान, लाल बना दूंगा तन्ने, बता रहा हूँ शेर खान। वा तो सबसे टुच्ची लुगाई। अरे तू पिट जाएगा, मजाक बहुत होली तेरी। मजाक ना, सच्चाई कही है। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। शर्त कैसी? बोल। अब 15 दिन की छुट्टी, तू जा। अच्छा। मेरी टाल है। ठीक है। और 15 दिन में तू ये साबित कर दे कि मेरी पत्नी सोमवती पतिव्रता नहीं है, बदचलन है, गिरी हुई है। हाँ। तो जा, मैं फांसी पे चढ़ जाऊंगा। अगर शेर खान पठान ये बात साबित नहीं कर पाया, तो शेर खान फांसी पे लटक जाएगा। पक्की बात है सज्जनों? बिल्कुल। लगा ली शर्त? शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। अरे शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले रे, जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कहे सबके बस की ना। अरे करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई? मुंह पे राख लगाम शेर खान तो हो जा यही लड़ाई। अरे मुंह पे राख लगाम शेर खान हो जा भी लड़ाई। शर्त लगा ले, इसी बात पे जीने की होड़ छोड़ दूंगा। अर शर्त लगा ली शेर खान तै के मुंह नै तेरे मोड़ दूंगा। या तो बता दियो, मैं सचमुच का शेर खान कोन्या, कदे थारा धोरै आके घड़त बना द्यो मेरी। ऊपर दूती नै बोलूं। अरे मोहतरमा, सै के कोई महल में? अरे दूती, इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या फिर सुनती हो तो मन्नै जवाब दे। कौन है तू जो इतनी जोर से चिल्ला रहा है? ओहो, इतनी मीठी आवाज ले रही है बैरण, पहले नहीं बोल देती? क्यों? क्यों? हाँ, क्यों? तेरे तै जरूरी काम है, ऊपर बुला ले, पर चौबारे में तेरे तै बहुत जरूरी काम है। मेरे से क्या जरूरी काम है? पूछेगी नीचे तै, ऊपर नहीं बुलावे। ना, पहले बता दे, देख, फिर बुलाऊंगी ऊपर तो। नाटै है ताऊ। अच्छा, तो नीचे तै बताऊं पहले, फिर जाऊं ऊपर। हे रे गिण के दे लिए बोल 300। अच्छा। हे रे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। रे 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 रे, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। आहा, रे दूती। ए, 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 दूती। ओ बेटे। भाई दूती, तेरी डांस नै देख के सारे खुश हो गए। यो ताऊ तो नू कह रहा, भाई हाँ भर दे, जब मन्नै भी ऊपर लेके चाली। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार सूं। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। फिर तुझसे करूँ गुहार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार। रै ला द्यूँ ठाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। और भाई अंकित जी के ताऊ जी है हीरालाल जी, 1000 रुपए पहले, 100 रुपए और 1100 रुपए का इनाम देते हैं। हीरालाल ताऊ जी का बहुत बहुत धन्यवाद। भाई धर्मा सरपंच भी पहुंचे हैं मंच पर, आइए भाई, स्वागत है आपका, आइए। अरे तेरे तै काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। कुवाड़ खोलती कोन्या बैरण। कुवाड़ खोलती कोन्या। रै बण री लाठ चौबारे वाली, रे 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 रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। अरे रे रे, खोले नहीं किवाड़, बाट चौबारे आली रे, खोले रेशमी। शेर खान है। इस हिंदुस्तान का मैं सेनापति हूँ और आप तै बहुत जरूरी आस लेके आया हूँ और मेरा काम पूरा करेगी तो तेरी धन तै गोज भर दूंगा। रे मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। अरे मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। जाट चौबारे वाली रे, रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट बाट चौबारे वाली। बड़े बडेरे कहा करते, काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार है, वो आएगी एक दिन, पर इन हुस्न वालों का एतबार नहीं, इन हुस्न वालों का एतबार नहीं। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। अरे डायन, डंकणी, भूतणी, पिचासणी, माणस खाणी, तू मेरा स्वागत करे है? अरे? अरे स्वागत करने किसका आई है? मुझे तो ये लगता है तेरे स्वागत करने का आरते का थाळ का दिबला ही हो, बुझता ही ना हो, तू पता ना कितने स्वागत करती होगी रोज। आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं तो मेरी मातृभूमि, अपने घर को आखिरी बार देखने आया हूँ। आखिरी बार? अरे पापण, तेरे कारण, तेरे कारण मेरे हिंदू समाज की नाक कटगी, मेरे सामी क्यों आगी? पिया जी। मन तो ऐसा करता अपनी तलवार तै तेरी गर्दन कलम कर दूं। आप कैसी बात कर रहे हैं? लेकिन तेरे नापाक खून से मेरी तलवार ही गंदी होगी, तेरा किमे नहीं बिगड़ेगा। इतने दिनों के बाद आए हैं आप और आकर के अपनी पत्नी से इतनी रूखी रूखी बातें कर रहे हैं, आखिर क्यों? मैं तेरे से कोई बात वार्तालाप नहीं करना चाहता। मैं तो इतना कहूंगा, यो मेरे बाप का महल है। मेरा बाप जसवंत सिंह इस महल में रहा करता, वो शहीद हो गया। इस महल के अंदर जब तू कुकृत्य करती होगी तो उसकी आत्मा जरूर देखती होगी तन्ने। पिया जी। वा तन्ने कोन्या, मन्ने धिक्कारती होगी, कित तै ठा के ल्याया इसने। और गलत काम, आप कैसी बात करें, मुझे तो कहने में भी शर्म आ रही है और आप तो बोल रहे हैं पिया जी, वो भी अपनी पत्नी के लिए। एक काम कर, अपने लत्ते ठा, इस महल तै बाहर लिकड़ के मेरी तरह कुछ भी कर। क्यों? पर मेरे महल में गलत काम मैं नहीं होने दूंगा। पर आप मेरी गलती तो बताइए, ऐसी मैंने कौन सी गलती कर दी पिया जी, जिसकी आप सजा मुझे इतनी बुरी दे रहे हैं? मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? निकल जा मेरे महल से। बदकार, मतना ठोकर मारे, मतना ठोकर मारे, मतना ठोकर मारे पिया तेरी नार ने। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मारे, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले इस महल के अंदर मैं अपनी पतिव्रता नारी सोमवती को छोड़ के गया। तेरी शक्ल तो उससे मिलती, लेकिन तेरे कर्म उससे नहीं मिलते। पापण, निकल जा मेरे घर से। अरे पिया जी, मैं आपकी वही सोमवती खड़ी हूँ। मेरी शक्ल भी वही है, मेरे कर्म भी वही है, लेकिन मुझे लगता है मेरे खिलाफ आपके जरूर किसी ने कान भर रखे हैं पिया जी। मेरी सोमवती थी नार सती। हाँ। सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे इस बहम पिया, या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान, तू शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। ओ छलियारी, तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। छलियारी, नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? हाय वेश्या आला पेशा कर री। वेश्या? कितने गलत कर्म कर रही तू, कितनी डूबगी। आप कितना गलत बोल रहे हैं, आप कितना डूब जाओगे। मुझे तो सुन के भी बड़ा अचंभा हो रहा है पिया जी, कि आप अपनी सोमवती, अपनी पत्नी के लिए आप ऐसे शब्द बोल रहे हैं और बिना बात के। ओ सोमवती बेईमान। बेईमान? तेरा मैं कोन्या, इब आशिक शेर खान। शेर खान? धरती में गड़ गया जब सुण्या तिल का निशान। अरे साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया। पिया जी, दुनिया में पिट गया बदनामी का ढोल। और ये शेर खान, ये कौन है शेर खान? तू बता कौन है? पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना खाण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की। तो फिर कौन है शेर खान? पर मेरी सासू का चीज जरूर सै, नाश कर गया म्हारा तै। 100 रुपए हीरा लाल जी एक बार फिर देते, आपके 1300 हो गए। 100 रुपए धर्मपाल बोरा जी ने दिए, धन्यवाद। 500 रुपए उद्दनवास गांव की तरफ से आते हैं, ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। और सुन ले सोमवती मेरी बात। जी। वेश्या आला पेशा कर री, देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। दिख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। अच्छा, एक बात बता। जी। मन्ने कोए चिट्ठी गेरी मैं आऊं था? नहीं। जब मेरे आने की सूचना ही नहीं तेरे धोरे, तो ये घड़ी बांध के, ये होठ रचा के किसका इंतजार कर रही थी? पिया जी, मैं तो आपके आने का इंतजार कर रही थी। बीरो पंच जी 100 रुपए देते हैं और 100 रुपए मेरे बड़े अच्छे मित्र पवन यादव जी आए हैं सराय सुरानी से, वो भी देते हैं। और 100 रुपए वीरेंद्र सिंह गोपीचंद सरपंच, 100 रुपए नित्यानंद साहब दुगेड़ा देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। 200, 200 और दे बेटा। फिर बणी ठणी, रे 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 रे, फिर बणी ठणी। मन्ने तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? इब खुली फिरिए, मन की करिए, इब नहीं आने वाला मैं। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। अच्छा। मैं तो 24 घंटा आपका ही नाम लेती रहती हूँ और किसी पराए मर्द के बारे में पिया जी मैं तो सपने में भी नहीं सोच सकती। और आप तो मेरे पर छाजू राम भुनगड़ा गांव से 100 रुपए देते हैं। हरिराम मुखराम जी 100 रुपए दे, धन्यवाद। सोमवती, बेटा ब्रजेश, आप लिख लिया करो, रागनी का थोड़ा सा फ्लो टूट जाए, सुनने वालों को भी, गाने वालों को भी। लिख लिया करो, पाछे बोल देंगे। उठने में दिक्कत हो ही नहीं। हो। कह बेगराज मेरी लुट्टी लाज, कह बेगराज मेरी लुट्टी लाज, अब जान तलक भी जावेगी। अरे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हकरावेगी। कैलाश संद कल दरबारा में दुनिया हंसी उड़ावेगी। देख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, कह अमित चौधरी, भाई झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार, ब्याह तेरे नाल में। महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? आरते के थाल में ठोकर मार के आगरा वापस आ जाता है। चांद की तारीख। जिल्ले इलाही। फांसी तोड़ने का टाइम हो गया, लेकिन इस लड़की ने मुझे अपना चेहरा नहीं दिखाया। अब हाँ। मैं इस लड़की से बात करता हूँ, तू थोड़ा पीछे रहना। ठीक है जी। कलाकार को अपना चेहरा दिखा देना चाहिए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। तेरी टोपी भी पाट रही है, धो ले कर ना, कितना बड़ा संगी बना। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। वो तेरी सलाम इसने दोबारा कर। सलाम वालेकुम महाराज। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह बरकातहू। शुक्रिया। मुझे अपना शक्ल दिखा दे। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। मैं तुझे 10,000 सोने की असरफी दे दूंगा। महाराज, मुझे नहीं चाहिए। 50,000। नहीं चाहिए। 1 लाख। नहीं चाहिए महाराज। क्या चाहिए? मुझे आपसे चाहिए सिर्फ एक वचन। वचन? जिल्ले इलाही। हाँ। वचन मत दे दीजिए। क्यों? जो वचन दे दिया ना, तो प्रीति लठवाल वाला काम हमें करना पड़ेगा। मतलब नाचने गाने का? हाँ। अरे तू पागल तो नहीं? ये वचन में कुछ और, जा तू ताऊ के 100 रुपए लेकर जा। हाँ। लड़की, अगर तू चेहरा दिखा दे जी। तो मैं वचन भी दे दूंगा। तो महाराज, पहले आप वचन दीजिए, फिर उसके बाद चेहरा दिखाऊंगी। एक, दो, तीन। ठीक है महाराज, अब आपने मुझे वचन दे दिया और अब मुझे सुनिए, आप सुनिए, मैं वचन से आपसे क्या मांगना चाहती हूँ वचनों में। ए रे राजी होके मांग लिए। खुश हो जा। ठीक है महाराज, खुश हूँ मैं। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए। सै थारी सभा में चोर मेरा जो लेके माल खजाना। सै थारी सभा में चोर मेरा जो लेके माल खजाना। ए राजी होके मांग लिए, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो है ना होगा। नहीं महाराज, आपकी सभा में चोर है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। तेरे को दिखाई दे रहा है? जी बिल्कुल। आज अगर मेरी सभा में चोर है तो उसका नाम बता, गाम बता। चोर को मैं पकड़ के धर्मा पहलवान को सौंप दूंगा, फेर यो जाणे अर चोर जाणे। अच्छा। हाँ। तो महाराज, नाम भी बताऊंगी, गाम भी बताऊंगी और नाम भी बताऊंगी। अच्छा। जी। लेकिन क्या? ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे शेर खान से। ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे सारी रात जाग के काटूं जियारा मेरा ग्यारी में। नाम बता, नाम बता, उका गाम बता। अच्छा। या फिर एक काम कर। क्या? हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिखे शेर खान से, हैं? शेर खान से रे नाम चोर का। चोर। जहाँ रियासत सारी में। शेर खान से नाम चोर का जो रियासत सारी में। ये चोर है? जी। जिल्ले इलाही। धर्मा, ये तो तेरे ते थोड़े घाट ही मोटा है ना, ये तो मुश्किल ही कब्जे में आओगा। ये सेनापति है। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन महाराज, ये बहुत बड़ा चोर है, आपको पता नहीं है। बोलो। मैं बताऊंगा। तेरे भूल लाग रही है। किस बात की? इसके 1 फुट लंबी डाढ़ी थी। ओहो। यो शर्त जीत गया। अच्छा। इन्ने खुशी खुशी में डाढ़ी कटवा दी। अरे कोई नहीं महाराज। तेरा चोर होगा कोई, ऐसी शक्ल का। अरे यही है महाराज, इसे ढोलक को कैसे भूल सकूं मैं? यो चोर है। यो ही चोर है महाराज, ये मोटा यो ही चोर है। एक बात बता। हाँ। इसा कौन सा लुट्या माल तेरा, इसा कौन सा लुट्या माल, तन्ने चाहिए भेद बताना। दिखे 15 रोजी, ए रे 15 दिन धोरे डाटा यो, थारा नहीं हर्जाना। 15 रोज धोरे डाटा यो, थारा नहीं हर्जाना। लड़की। जी। कितने दिन रहा तेरे पास? पूरे 15 दिन। 15 दिन? जी। ये भीत में पाणी मरा है भाई, 15 दिन की छुट्टी लेके गया था यो। मैं तो वहां गयो जी, सोमवती के धोरे। याद कर ले कभी इस ना, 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 इससे तो कोई मतलब ना, पहली बार देखी है मैंने तो यो। अच्छा। मेरा कोई मतलब ना जी। लड़की, मुझे तो नहीं लगता चोर है। महाराज, ये तेरा, चोर है। तेरा क्या क्या लूटा इसने? महाराज, इसने मेरे घर से मेरे चांदी की पायल एक जोड़ी, ओहो। मेरे सोने के कड़े, हाँ। मेरी तीन अंगूठी और महाराज 1 लाख रुपए। ओहो। और एक इतना बड़ा पतीला भी था महाराज, जिसमें वो म्हारी वो बना करे बिरयानी, वो भी ले गया ठा के। अरे बेईमान, पतीला तो छोड़ देता रे। जिल्ले इलाही। हाँ। न्यू बताओ, हाँ। नाचने गाने वाले के यहाँ पतीला। सोने की चैन, पतीला, हो जाएगा। चमचा, कहाँ से आए? बेलना भी है। इसका मतलब फूकनी भी है। नहीं, जब तुझे इतनी बात पता है, फिर तू चोरी करके लाया है? क्यों करूंगा, मुझे पास कोई कमी थोड़ी है। इसने सब पता है महाराज, ये एक नंबर का चोर है। लेकिन लड़की, झाड़ू तक चोरी करके ले जाए, बताओ। शेर खान। जी। शेर खान, खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करया अपराध, जो करया अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। हो ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, यो फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। लड़के, यानी कि नौसे अंकित के ताऊ जी एक बार फिर 100 रुपए देते हैं। इन्होंने 1400 रुपए कलाकारों को दे दिए। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। जी ने 100 रुपए दिए और 100 रुपए रतिराम बोरा जी ने दिए। बहुत बहुत धन्यवाद। आइए। बेटे, माइक लो। आखिरी बार पूछता हूँ लड़की, क्या तेरा चोर यही शेर खान है? यही है महाराज। अगर तू झूठी लिकड़ी तो सजाए मौत दूंगा। बिल्कुल मंजूर है। हट जा पीछे। शेर खान। जिल्ले इलाही। इसी तिसी ना करवा दिया जिल्ले इलाही की। किमे गलती होगी हो, नशे नुशे में तू किमे लिया हो काढ़ के, भी बात मैं संभाल लूंगा। जिल्ले इलाही, मैं क्यों लाऊंगा, क्यों नशे में चोरी करता हांडूंगा? कमी है मेरे धोरे। तो तेरे पे इल्जाम लगा है, जो पूछूं साफ साफ बता। बिल्कुल सही बताऊंगा। यो भरा हुआ भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी कर रही सै परेशान मन्ने। झूठ बोल के, हाँ। अरे झूठ बोल के नहीं बचे, आज लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात, नहीं देखी? सच्ची बात है। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह राजी की कसम खा। पैगंबर गुरु मोहम्मद मोहम्मद अल्लाह खाजी की कसम। अरे राजी। राजी की कसम जी। नूरे बीबी फातिमा मक्का मदीना आबे जमजम नीर की कसम खा के तूने इसको नहीं देखा, इसकी शान शकल को नहीं देखा। नूरे बीबी खातिमा। फातिमा। आबे खमखम खीर। खम्मा खदीना। अरे सही बोल। मुझ पर उर्दू कम आवे जी। चल तो ठीक है, अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, इरफान की कसम, इमरान की कसम। अरे कितने ले रहा है बेईमान? 40 है जी। और घरवाली? सात। ब्याह को कितने दिन हुए? 3 साल। सात पत्नी, 3 साल। 40 बालक। धर्म कौन सा एवरेज है भाई? ये तो कूतिया के बच्चे भी फेल कर दिए। सब अल्लाह ताला की देन है जी। एक काम कर। हाँ। ले भी दे। ये ठाणी हाथ कुरान तने। ला इलाहा इल्लल्लाह। सुम्मा आमीन। ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। लड़की तू आ जाए भागा, झूठी बेईमान। महाराज। क्या महाराज की बच्ची है? झूठी। मैं झूठी? एक पक्का और सच्चा मुसलमान पठान कुरान शरीफ की कसम झूठी नहीं खाता। अच्छा। तू लालच के चक्कर में, हाँ। तू कोई ज्यादा मोटा कोई कांड करती। महाराज। तू तो प्लान बना के आई है। महाराज, मैं क्यों बनाऊंगी प्लान? नहीं। जब तो मुंह ना दिखा रही हूँ। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रख के, हाँ। अकबर की शालीन अदालत ने शालीन वाकयात पर गौर फरमाया, हाँ। और सरे हुक्म को करार दे के ये पाया गया कि लड़की निर्दोष नहीं, दोषी है। दोषी है। हिंदुस्तान के सेनापति पे झूठा इल्जाम लगाने के जुर्म में इसको महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया जाए। वाह। महाराज। वाह। ये पता चलेगी, आजा। महाराज, हाँ। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूं, मैंने आपसे झूठ बोला है, तो महाराज ठीक है, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर है, लेकिन कहते हैं कि मरने वाले की मरने से पहले एक आखिरी इच्छा पूरी की जाती है। आखिरी इच्छा? आखिरी इच्छा महाराज मेरी ये है, मरने से पहले अपनी जान की बख्शीश को छोड़ के कुछ भी मांग ले। नहीं मांगती महाराज, मुझे ऐसी जिल्लत की जिंदगी नहीं चाहिए। क्या चाहती है, बोल। इस शेर खान से मैं सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ महाराज। बस? बस। उसके बाद मुझे चढ़ा देना फांसी पे। करवा दूं 5 मिनट बात? आ जा भाई शेर खान, कर बात। कह दे अपनी बात। अरे साची बात कहूँ सूं। और एक मिनट भैया, 200 रुपए पहले, 200 रुपए अब वीरेंद्र नेताजी तो गेड़ा वाले देते हैं। लिया बेला, 2 मिनट रह गई थारी, जल्दी बताओ। है साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी सै? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। अरे, इस चाप सिंह की? हाँ महाराज। ओ शेर, हेलो, ए, इधर आ। मैं ससुराल, ए? ससुराल जा रहा हूँ अपनी। आजा, आजा, मैं तन्ने शमशान भेजूंगा। उरे आ, इधर आ। हो गया फैसला। बेटी, अगर तू सोमवती है तो भिड़ते ही आके कह देती। अरे महाराज, इसने तो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। जाल को भी तोड़ना था, टूट गया जाल। जी। अरे शेर खान, इधर आना। जिल्ले इलाही, मेरी नमाज को टाइम हो रहा जी। साले, तेरा कलमा पढ़ूंगा रे। अरे नीच, तू सच्चा आदमी तो सै, कुरान खा के झूठी तो नहीं खा सकता। अब तू न्यू बता दे, या तो तू झूठा, तेरी कुरान झूठी। मैं झूठो जी। जब तैने इसकी शक्ल देखी नहीं तो जांघ पे तिल का निशान कहां ते देख लिया? सुनो तो सही जी। के सुनूं? 2 मिनट बात और कर। ए! अब चाप सिंह को बाइज्जत बरी। हाँ। और शेर खान पठान को सजाए मौत। रुक जाओ जी, रुक जाओ। मौत, फांसी पे। तो बात करवा दो जी, 2 मिनट। क्या करेगा 2 मिनट में? तू धर्म भाण सै सोमवती। Hello, hello, hello. भाण, इब बेबे कह रहा मने। भाण मत बनिए। इब तक हेलो, निशान। इनका बेबे भी चाल है। हेलो। तू धर्म भाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणियर, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी सै। भाई अमित चौधरी ने बंद करया। भाई अमित चौधरी ने बंद करया, सतबीरों का अजमाना। अरे हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। धन्यवाद। बोलिए हिंदू सनातन धर्म की। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारू, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारू झाड़ा री, ऐसा मारू झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली। कबाड़ा री, आ सिक्का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बाळकां की माँ बणगी, मैं लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। सीने पाणी प्या दे। कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे। कि प्यासी ने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और जे ना मान्या ते मरवा दूंगी तने पूरणमल बदमाश जले। पहली कली में क्या बोली? आह! अरे तेरे पिता की वृद्ध अवस्था, तेरे पिता की वृद्ध अवस्था, मेल मिल्या एक सार नहीं। ऊंट की गैल्यां बकरी का होता देख्या उद्धार नहीं है। सलेभान बूढ़ा हो गया, रह्या जोड़ी का हकदार नहीं। सूना पड़्या सुहाग कती, अच्छा लागे संसार नहीं। प्यार निभे ना बूढ़े गैल्यां, प्यार निभे ना बूढ़े गैल्यां, मन्ने तेरी तलाश जले। पाणी प्या दे, मन्ने तलाश जले। अरे हूर मेनका संग विश्वामित्र ने प्रीत निभाई अक ना, चमन ऋषि ने वीर सुकन्या की बता प्यास बुझाई अक ना। चंद्रवती उद्यालक के घर ब्याहली बण के आई अक ना। शिव जी गेल्यां पार्वती की हुई थी ब्याह सगाई अक ना। जाग्या इश्क कसाई अक ना हो, जाग्या इश्क कसाई अक ना। मत ना करे निराश जले। ना माता ते मरवा दूंगी पूरणमल बदमाश जले। प्यासी ने पाणी प्या दे। ये कहने लगी, ऐसा तो है नहीं पूरणमल कि तेरी कभी शादी ही ना हो, कभी ना कभी तो होगी, लेकिन अगर मुझसे कर लेगा तो मेरे भी दिल की तमन्ना पूरी हो जाएगी। सोच ले, एक तरफ तो राजमहलों का ऐशो आराम है और दूसरी तरफ मेरी बात ना मानने पर तेरी मौत है। किस बात को पसंद करना चाहता है, तेरे ऊपर है। और क्या बोली, कैसे? शकुंतला ते प्यार हुया, शकुंतला ते प्यार हुया, दुष्यंत मिल्या था जिब वन में। सत्यवान का सावित्री ते जोड़ मिल्या बाळकपण में। जोबन ले हिलोरे पूरण, आग उठे मेरे तन में। मन की चाही कर दे पूरण, इच्छा जाग रही मन में। तन मन धन अर्पण कर दूंगी। तन मन धन अर्पण कर दूंगी। मन्ने बणा लुगाई खास जले। ओ ना माता ते मरवा दूंगी पूरणमल बदमाश जले। प्यासी ने पाणी प्या दे। ओल्ड is gold कहावत है एक, और यहाँ सच में ही सारा का सारा जो मंच पर उपस्थित है, वो खरा सोना उपस्थित है। बहुत दिन के बाद आज गुरुजी हंसराज जी मिले हैं, और किसकी कविताई है वो भी सुनो, क्या बताया है। हे रे एक ओड़ ते, एक ओड़ ते रंग महल्यां का, एक ओड़ ते रंग महल्यां का, मिल रह्या सै आनंद तने। एक ओड़ तेरी काया का कटता दीखे फंद मने। ए दोनों में ते एक देख ले, कुण सी बात पसंद तने। मैं त्रिया तू जात मर्द की करती ना पाबंद तने। छंद छांट के धर दिया हो, छंद छांट के धर दिया, रुशिपाल करे बकवास जड़े। ना माने तो मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जड़े। ना माने तो मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पाणी प्या दे। मेरे झांझ के मां बैठी गोरी। जय हो। राम रट के अरे! के ओढ़ना संगवा ले तेरा हो, यो पल्ला लटके। नू कहण लगा नौरतने, देख, बहुत देर होगी है बातचीत होते होते, पर एक बार तू कम से कम अपना ओढ़ना संगवा ले, यो लटकन लाग रहा है। के कहण लग गया? ए रे झांझ के मां बैठ गोरी राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ए रे झांझ के मां बैठ गोरी ओ राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। हे रे मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और साली। तन्ने दे दी राम राम मुंह बटवे से आली हो। तन्ने दे दी राम राम मुंह बटवे से आली। मैं तेरा झोला ठा लूंगा, तू ले पेटी की ताली। हाँ। दन दन से तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। ओ दन दन से तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। ओ दन दन से तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। डूंगे ऊपर चोटी काली। हाँ। डूंगे ऊपर चोटी काली। ओ नागन से लटके, ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके, ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। और फिर से हनुमान अंकल जी 100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, उनका तहे दिल से धन्यवाद। नू कहण लग्या नौरतने, जहाज में जितने माणस थे सारे के सारे सारे सो लिए हैं। अब या तो तू जग रही है या मैं जग रहा हूँ। या तो एक बार घूंघट उठा के मुंह दिखा दे, मैं नू तो देख लूं तू काली है, भूरी है, किसी है। के कहण लग गया? हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। ओ हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, वो मुझे पल पल है तरसाए। तेरी बात की आंखें ना करे, मेरा लगा के तो मर जाए। ओ हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। नू कहण लग्या, मेरी माँ ने नहीं बेरा तेरा मेरा ब्याह हो गया है, और जब घरां जावांगे बड़ी लड़ेगी, नाराज होवेगी, और जितने मेरे यार दोस्त हैं, जब उनने बेरा लागेगा के ब्याह कर लिया और बताई नहीं, लुकमा ब्याह कर लिया, सारे के सारे लड़ेंगे, दोष देवेंगे। के कहण लाग्या? मेरी माँ भी राजी हो जागी जब घरां बड़ेंगे हो। जितने मित्र प्यारे सैं मेरे सारे लड़ेंगे हो। जितने मित्र प्यारे सैं मेरे सारे लड़ेंगे। लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ दोष धरेंगे। हाँ। देवर का के बोला करिए फूल झड़ेंगे। ओ देवर का के बोला करिए फूल झड़ेंगे। ओ देवर का के बोला करिए फूल झड़ेंगे। पड़ेंगे गलूर हूर, पड़ेंगे गलूर हूर। काटे काट के। ओ संभाल मेरा हो, पल्ला लाट के। ओ संभाल मेरा हो, पल्ला लाट के। बोल अच्छे। अरे रोहतक का जिला हमारा, हाँ। हरियाणे में नाम। वाह। सोनीपत से लागती पाणछी सै गाम हो। सोनीपत से लागती पाणछी सै गाम। आस्की में सांग सीख्या जमींदारां का। हाँ। लक्ष्मी चंद गुरजाटी आले गंगा जैसा नाम। ओ लक्ष्मी चंद गुरजाटी आले गंगा जैसा धाम। ओ लक्ष्मी चंद गुरजाटी आले गंगा जैसा धाम। मांगेराम ने सांग सीख्या। ओ मांगेराम ने सांग सीख्या। लोट बैठ के। ओ ना संभाल तेरा हो, पल्ला लाट के। ओ ना संभाल तेरा हो, पल्ला लाट के। अरे झांझ के में बैठ गोरी, ओ राम रट के। कि तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। चांद बरगा सै नूर तेरे चेहरे का। इब कहवैगा तू कती गच लागे सै। तन्ने देख बाद ना होश रहा मेरा। इब कहवैगा तू परियां सी लागे सै। मन्ने अच्छा कोनी लागता यो काम यो तेरा, अच्छा कोनी लागता रे काम यो तेरा। गुंडा आली फील्ड में मशहूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। मेरी रूह तेरी रूह तै अटैच हो री सै। मैं तन्ने पाण ताईं वरत करूं सूं। मन्ने तेरी गेल लाइफ स्पेंड करणी। मेरी रूह तै पूछ, मैं तेरे पे मरूं सूं। अमित चौधरी साथ तेरा, इस बात पे अंजलि गरूर करे सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। ए भाभी। अरे देवरी। हाँ। अरे क्या बात है देवरी, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। अच्छा। अभी तो 4 भी नहीं बजे। मेरी छुट्टी कितना बजे होया करे? 5 बजे। भारी, 3:30 बजे होया करे मेरी छुट्टी। अच्छा। हाँ। चल कोई बात ही नहीं, तेरी छुट्टी अगर 3:30 बजे होती है, अगर तू जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? मैं क्या करूं? मन्ने न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदो थो। अरे कोई बांदा नहीं, मेरी बांदी थी। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं पता करूंगा। अरे देवर, तुझे तो खामखा बहम हो रहा है। अच्छा। मेरे साथ कोई नहीं था, मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी, कुआड़ मां के मूछ दिखे थी। अरे मूछ नहीं, मेरे बाल दिखे होंगे, नू पड़े होंगे। ये बाल तो तेरे स्ट्रेट सीधे हैं, घुंडीदार दिखे थे। देख देवर, हाँ। कोई नहीं था, मुझे तो तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। क्यों? तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं आज। अच्छा। हाँ। और? तेरे लत्ते भी देख कैसे गीले गीले से हो रहे हैं। अभी लत्ते तेरे भी गीले हो रहे हैं। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं अपने हिसाब से काम करूंगा। क्या करेगा तू? मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। हाँ। हाय रे, किस ते तू बतलावे से? अच्छा। भाभी ना शर्मावे से। मैं? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? ओ साउंड वाले, ओ भाई साउंड, ओ अभी। और यो क्या कर रहा था देवर? तू क्या कर रही थी? मैं तो नाच रही थी। मन्ने तो सोची भाभी मेरी गैल खेल रहे हैं, मैं भी खेल लूं। हाँ, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। क्या चीज के? तू भी देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। बात को गुमराह मत करो भाभी। अच्छा। गैर मर्द की। अच्छा। गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओ तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से, तू कड़वे चोर लगावे से। किसते, किसते, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से? ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ए देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, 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 ओ भाभी। ओ अभी। अच्छा, नू बता देवर, तूने सच में कुछ देखा? सब कुछ देख लिया। सच में? सच में। खामा की? तेरी माँ की, सब किमे देख लिया और मैं और मेरो बाबो दोनों देख्या हम। तेरा बाबो भी? हाँ, दोनों उकड़ू बैठ के देख्या था। एने तक दिखा कम से, एने मैं बता रहा था के कहानी है इसे। अच्छा। हाँ। देख, कोई बात नहीं, अगर तूने सारी बात देख ली, तन्ने हर बात की मालूम पड़ गई, हाँ। तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर, हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये तेरे मेरे बीच में बात रहनी चाहिए, पागल। अच्छा। पर तेरे भी मौज कर दूंगी, मौज। मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए? तेरे मेरे बीच में। किसी तीसरे इंसान ने पता? ना, नहीं पड़नी चाहिए। तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। तीसरे इंसान को पता भी नहीं चलना चाहिए। पर तीसरे ने तो पता है जो कार्रवाई बैठा के गया है। अरे उसको तो मैं देख लूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी भी सॉलिड बॉडी बना दूंगी। ये जो तेरे हाडे चुभ रहे हैं ना, अरे भाभी, चुभेंगे नहीं। शर्मा ले थोड़ी बहुत। क्यों? म्हारे खानदान की जो मान मर्यादा तन्ने सारी माटी में मिला दी। क्या कर दिया? छोटा के है? अरे पागल, इतनी छोटी सी उम्र में इतनी टेंशन मत ले, मेरी बात मान जा, इस बात को खत्म कर। और देख, मैं रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। हाँ। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। मम्मी जी बोल, मम्मी जी। अरे तो मम्मी जी फिर कितने पापा जी बनाओगी? म्हारे खानदान की। अच्छा। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब, इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। दरबारां में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारां में कर दूं तेरा हिसाब। यो काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपणा मेल मिलावे सै। अरे किसते? किसते? किसते तू बतलावे सै? अरे भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, नू बता देवर। हाँ। देख, मैं तेरे से आखिरी बार कह रही हूँ पागल, जो तन्ने देखा सब कुछ भूल जा और ये घर की बात घर में रहने दे। क्यों जी, ठीक है ना? ना मानो आप भी? ना भाई, नू ना मानां। गलत तू सै, गलत तू है, इसका फैसला होगा। ये 50 रुपए इस बात के दिए बेटा, नहीं है मत छोड़े। ये बात जो तूने, अच्छा, तेरी नजर में ये सब नॉर्मल था? नॉर्मल बात है। नॉर्मल बात है। अरे, दिल की बात होती है। अच्छा, सपोज that, yes. अगर मैं आगे से ना बताऊं, यो। मतलब मैं अपने भाई को ना बताऊं, या। तू दोबारा इस चीज ना करेगी? सोचूंगी। सोचेगी? मन्ने सोचण का मौका ही नहीं देणा, मैं तो जाके अपने भाई तै बताऊंगा सारी बात। मैं नू कह रही हूँ, मान जा मेरी बात, फायदे में रहेगा, वरना शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के बहुत रूप होते हैं, तेरह रूप, तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, कई रूप होते हैं औरत के। तेरा कौन सा रूप है? अभी तूने मेरा रूप देखे नहीं है। अच्छा। मैं नू कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, वरना तेरी ऐसी हालत कर दूंगी ना कि तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, बेशक तै मरवा दे। अच्छा। पर अपने भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? बताऊं ना बताऊं? के फालतू मत बोल देवर, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सो निचोड़ दूंगी। निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पावेगा। और वो बीज नाश का बोऊंगा। अच्छा। भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? मानूंगा नहीं। पिट के मानेगा तू? पीट ले। ना माने मेरी बात? ना मानूं। ना माने? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? मारेगा मेरी बात? इतना दुख, मैं छोटा सा था, मेरा भाई तन्ने ब्याह के ल्याया था, मेरी माँ मर गई थी, इतना दुख उस दिन नहीं होया। मन्ने न्यू सोच ली मेरी नई माँ आ गई, पर माँ ही सी। इतना दुख जिस दिन मेरी माँ मरी थी उस दिन नहीं होया, जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा? हाँ। अरे, मैंने भी ये सोच करके अपनी कोख से किसी बच्चे को जन्म नहीं दिया, यही सोच करके कि तू ही मेरा बच्चा है, लेकिन मुझे क्या पता तू तो सांप है, सांप। यही सोच का कोख से बच्चे को जन्म नहीं दिया। हाँ। और उस कोख तै के के काम करने लाग रही है तू, शर्म नहीं आ रही? गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काट मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काट मरोड़। कैलाश चंद ने, आहा। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। ओ, अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते? क्या? किसते? क्या? किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। रे, रे, रे। आहा, आहा। भागवान, सुणती कोन्या? अरे मैं तेरे ते ही कह रहा हूँ। हाँ बोल मेरे खसम, बोल मेरे हैंड पंप, बोल मेरा फूले हुए आम। अरे मान जा चूसी हुई गुठली, घणी बोले है। ई गुठली, मुंह तो सुथरा कर लिया कर कम से कम बोलने से पहले। मुंह मेरा सुथरा है, पर न्यू बता, जब मैं सुबह ड्यूटी करण गया, जब तो तेरा चांद सा मुंह खिल रहा था। हाँ। इब शाम को घर आया हूँ, तेरा मुंह गोभी के फूल की तरिया बुस्या पड़ा है, माथे में साढ़े तीन सलवट। भागवान, मैं तने मांडिया खुर्द के इस कुणबे में छोड़ के जाऊं हूँ, इतना बढ़िया मेरा कुणबा, ताई, चाची, बुआ, बाण, ताऊ, चाचा, भाई, भतीजे कितने बैठे देखे। हाँ। इतने बढ़िया परिवार में भी अगर तू खुश नहीं है, घणा ही बढ़िया परिवार है तेरा। तो कहीं खुश नहीं रह सकती। अच्छा, मैं नहीं रह सकती खुश? हाँ। नहीं रह सकती तेरे इस परिवार में खुश, तेरे साथ खुश। फिर के करेगी? इस घर का बंटवारा कर दे, इस बुढ़िया ने न्यारी कर दे, न्यारी। या मेरी माँ है, सुन, मन्ने रोक राखी, ना तो तन्ने कांख में दबा के मार दे, कदे और बोल दो। देख कैसे हो रहे माँ बेटा दोनों, सरकारी माल खा खा के कैसे झोटे से झोटी सी हो रहे हैं। और के? और के? हम तेरी तरह थोड़ी है। हाँ, तेरी माँ ने तो सुखा के भेजी म्हारे। सुखा नी, इसको जीरो फिगर कहते हैं, जीरो फिगर। इन्हें टीबी की बीमारी कहे, जीरो फिगर। भागवान। जी। ईब तो तू मेरे कुणबे ते दुखी होके नू कह रही, मेरी माँ ने न्यारी कर दे, कुणबे ने न्यारा कर दे। तेरी माँ ने न्यारी कर, तेरा बाप ने न्यारा कर। बहुत ढूंगे मार मार के नाचे ये। एक बात सुन ले। हाँ, सही पिछाणी हुए। माँ बाप ने तो तू आज न्यारा कर रही है, इनते दुखी है। हाँ। कल ने तू मेरे ते भी दुखी हो, तू मन्ने भी छोड़ेगी? बिल्कुल छोड़ दूंगी। फिर हम तेरी बात नहीं मानेंगे। और घणी बोलेगी तो लाठी बज जाएगी। रहण दे। हाँ। आज मेरा मूड वैसे ही हो रहा है। तेरे मूड ने फूंक दूंगा मैं। हाँ। हाँ। मेरी बात सुन ले, या तो इस घर का बंटवारा कर दे। बंटवारा नहीं करूं। बंटवारा कर, ना तो मैं चाली अपने पीहर। कित जागी? अपने पीहर। एक बार जाके देख, मेरा सारा कुणबा बैठा, तने फेर उल्टी ले आवेगा। अच्छा, कह दे अपनी बात, के कहना मेरी बात सुन। आइए, हाँ। खुल गए। हे बोलगी, हो बोलगी, क्यों बोलगी तरारे में। हाँ। कहिए। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? बोलगी। हाँ। मैं तो बोलूंगी, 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 बोलूंगी। मैं तो बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी। अरे क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 10 लाख रुपए दिए, 10 लाख। और नू बोले, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है। कति ठोक के जवाब दिए। देख यूं बैठा मेरा बाप चश्मे वाला। आय हाय, आय हाय। पिताजी बता दो कितने दिए पैसे, बता दो इसने। 10 लाख। ओ दहेज प्रथा के विरोधी हो। 10 लाख दिए। विरोधी नहीं है, इन्होंने तो दिए हैं। अच्छा, एक बात बता। हाँ। ले, मैं फैसला कर ल्यो। कर ले फैसला। कड़े 10 लाख? देख, ये कड़े हैं, इनमें फंसा रखे तन्ने 10 लाख हो। ये गुट्ठी में? हाँ। ये तो 2 लाख की बनी होगी। 2 लाख की है, देखे 2 लाख। बचे 8। 8 लाख बचे। कहाँ गए? 6 लाख की तेरी माँ ने तेरे छोटे भाई के लिए गाड़ी दिलाई, कौन सी थी वो? स्विफ्ट। A10, Swift तो 11 लाख की आती है, अब तो A10 आ रही है 6 लाख की। A10 कौन सी? K10 होगी। K10। अच्छा। K10। छह, सात, आठ, दो बच गए। दो बच गए। हाँ। उसमें से तूने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। फिर? सारे खत्म। खत्म। हवा में उड़ा दिए सारे पीसे तेरे। ईब क्यूकर काम चल रहा है? मेरे पीहर से। तेरे बाप की ओड़ ते? यस। सब कुछ? My father. सब कुछ? यस, सब कुछ। ये टेंट कितना महंगा लगवा रखा है। अरे, यो भी मेरे बाप ने लगवाया है। ये गुब्बारे? ये गुब्बारे छोटे लाल पीले सब मेरे बाप के। ये साउंड? ये भी मेरे बाप का। ये मेरे कपड़े? मेरे बाप के। तेरे कपड़े? ये भी मेरे बाप की। यो चिंटू? मेरे बाप का। अरे नहीं। ए, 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 जीजी, तेरा मेरा गोत मिल गया, तू लिकड़ चल। सुन ले। सुन, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, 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 ए बोलगी की बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। देख शाणी, न्यारी होगी। बिल्कुल। लेकिन न्यारे होणे में फिर क्या होगा? क्या होगा? न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। अच्छा। सासू द्योर जिठानी किसते देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक कमावे कुणबा, ठाली पड़कर सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। मतलब जो मेरे भाई पढ़ाई पढ़ रहे हैं, ट्यूशन पढ़ रहे हैं, मैं जो इनके ऊपर पैसा लगा रहा हूँ, जी। पानी की तरह बहा रहा हूँ। सब पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये पढ़ के कोई पुलिस में लागेगा, कोई फौज में लागेगा, कोई आईएएस, कोई आईपीएस, कोई आरएएस, पता ना के के बनेंगे ये। हाँ, देख आरएएस, देख, तार ले, तार ले वीडियो, अपनी भाभी की तार ले। अरे देख, यो बनेंगे आईएएस। फोटोग्राफर बनाऊंगे इन्हें। अच्छा, मेरी मान जा, कोनी मानूं। मेरी मान जा, कोनी मानूं। मेरी मान जा बात इशारे में। हाय, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ बोलगी, ओ बोलगी, बोलगी की बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। Chocolate ice cream. माँ और बाप। हाँ। उरै को आ। जी। माँ और बाप, भाई, भाभी। हाँ। देख मेरी छोटी छोटी बहन है। छोटी छोटी? हाँ। ये आपकी बहनें हैं सारी? ये सारी मेरी बहनें हैं। ये भी आपकी बहन है? ये मेरी जीजी, हाँ, छोटी। अच्छा। हाँ। मुझे तो नहीं लगता। ये भाई है सारे। ये सारे आपके भाई हैं? बिल्कुल। अच्छा। लगाऊं? लगाओ। भाई, अगर कोई छम्मा का भाई हो तो हाथ खड़ा मत करना, मेरा भाई तो हाथ खड़ा करके बताओ जी। और जो मेरी बहनें हैं, एक बार तुम भी हाथ खड़ा करके बताओ, जो मेरी बहन है। तेरा बापू भी ठा रहा हाथ। अरे तो एक वोट बापू बढ़ावे, एक माँ बढ़ाओगी, जब भी तो जीतूंगा तेरे ते। अच्छा। हाँ, ये सारी मेरी बहन है। सारी तेरी बहन जी, सारे तेरे भाई। हाँ, एक बात बता। बढ़िया परिवार मेरा। सारे तेरे हैं? हाँ। तेरे इस बापू को और कुछ काम था क्या? बस यही काम था। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। इतना गहरा मेल गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे इतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में लीक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होती कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते हो जांगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे हो जागी, म्हारे हो जागी, हो जागी। म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, बोलूंगी। ए बोलगी, ए बोलगी रे बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। आहा। हेलो। बैंजू, बैंजू खोल दो। बहुत अच्छे। हे, हे, आहा, आहा, आहा। अरे मारेंगे स्वागत तो। रे, रे, रे। आहा, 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 आहा। स्याणी बात सुन। जी। अगर मैं न्यारा हो गया तो मेरे घर का ऊट मटीला होणा फिर। अच्छा। कमाणे वाला मैं हूँ, चार भाई अभी कवारे हैं। हाँ। और मैं न्यारा हो गया तो चारों भाइयों का ब्याह होगा तो लोग न्यू कहेंगे इनके घर में पहले फूट पड़ी हुई है। अच्छा। हाँ। इनका ब्याह नहीं होगा। देखो, तीन लाइन कहूंगा, आपने अच्छी लगे तो मुझे बताना साहब। न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। ताली बजाने वाली बात कहूंगा, अच्छी लगे तो बजाना। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते ही घर में, हाँ। जो आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। बंद कर गुरुजी। जो आते घर में न्यारी हो जाती है, वो लुगाई नहीं होती? ना। तो फिर कौन होती है? तो लोग हो, लोग। अच्छा, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ, है ना पापा जी? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ। अब मैं भी बिल्कुल साची बात कहूंगी, अगर बात अच्छी लगे तो ताली बजाइयो। अपना डिपार्टमेंट है। हाँ, ये थारा घर बिगड़वा दे के तो और बोलूं। अपने लिए मरा करें। हाँ, के कहेगी? साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठीकरी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। टोटी लगवाऊंगी, टोटी। मैं तन्ने जोहड़ में नवा दूं भैंस की तरह, तेरा काम कोन चाले? हमने। पाछा जोड़ रहा। हैं? हाँ। अपनी माँ ने ले जा, डुबो दे उसमें। फिर कित नहावेगी? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। आहा। कित नहा री है? मैं तो नहाऊंगी बैठ के। हेलो। हाँ। कुंडी ते लग ले, तेरा बापू देखे है। मेरा तो ठीक है, अपने ने देख ले कैसा मुंह पाड़ रहा। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ, बोलगी, ए, बोलगी, बोलगी के बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय पल्लू लटके री थारो पल्लू लटके। पल्लू लटके रे थारो पल्लू लटके। जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ा हो जा बालमा थारो पल्लू लटके। जरा सो टेढ़ा हो जा बालमा थारो पल्लू लटके। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तू ही ऐसो मारूंगी। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो ऐसो मारूंगी। हाँ। ऐसो मारूंगी, बलम तो है ऐसो मारूंगी। दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो है ऐसो मारूंगी। के भाई कौन कहे हिंदू के घर में और हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहीं लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहाँ लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जाए अभी लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, हो जा अभी लड़ाई। खान लड़ाई करने की बात कर रहा है, मुझे छुट्टी, चला जाने दे। क्यों तुम मुझे ललकार रहे बार बार? सच्ची बात, इसी लगे जणु आंख में आंगली दे दी। मैं तेरी आंख दोनों फोड़ दूंगा, ज्यादा बोलेगा तो। अच्छा। हाँ। तू तो अपनी घरवाली को कहता है। हाँ। तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं रही। क्या जानता है तू? सुन मेरी बात। बता। भाई, थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता। सीता माता पे उंगली उठा रहा है, जवाब दूंगा। अच्छा लगे तो ताली बजाना। देखो इसका जवाब क्या बनाया, बोल। भाई, रावण के घर रह के सीता कहाँ सती हुई, साफ कहूँ। जब हुई, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, सफल हुई, तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तने, पिंगला आली बात तने, और सुनी नहीं अन्यायी। बोल बाबा भरतरी महाराज की। पिंगला के बारे में तो सब जानते हैं, गुरु गोरखनाथ की योग माया थी, लेकिन दुनिया को दिखाने के लिए राजा भरतरी ने क्या कहा? दोबारा बोल। भाई, पिंगला आली बात तने और सुनी नहीं अन्यायी। वा चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदकार लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, अरे वा बदकार लुगाई। जिनका तू नाम ले रहा है, वे इतने पवित्र नाम है, उनकी हम पूजा करते हैं मंदिरों में। अच्छा। हाँ। तू अपने मजहब की तारीफ कर रहा है मेरे सामने? बिल्कुल है मेरा मजहब तारीफ करने लायक। तेरे मजहब से ज्यादा मजहब हमारा काबिल है। सबसे पुराना मजहब हिंदू धर्म है, सनातन धर्म है, वैदिक धर्म है। मुसलमान धर्म है। सबसे पहले मुसलमान थे। सन 1600 ते पहले एक भी ढूंढिया नहीं था, तुम तो आके बस गए देश में। हमारी नौकरी करता है, हमारे मजहब की बेइज्जती करता है। कोई नहीं, मुगल शासन है, धोखे ते राज। देख, तेरे मजहब के बारे में क्या क्या बताता हूँ तुझे। कदे पिट जा तू। पिटेगा तू। के कहेगा? सुन मेरी बात। कैसे? भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। और तम के करो? के करें बता? तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। हाय, रुक्के दे दे बांग लगाओ, और बहरा उसे जान के। तुम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खम्बे में जब हज करने जाते मक्का मदीना, जिसके दर्शन करे उसे शैतान बता के उसके भाठे मारे है। तम खम्बे में भाठे मारो, मक्के में तान तान के। तम खम्बे में भाठे मारो, मक्के में तान तान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। ओ, हाय। म्हारे मजहब की बेइज्जती करता है। मजाक उड़ाता है हम। बिल्कुल नहीं, तेरी बातों का जवाब देता हूँ। तुम हिंदुओं की औकात क्या है हमारे सामने? औकात कैसे नापी जाती है? मैं बताऊंगा कैसे नापी जाती है। तम करो गुलामी बीरां की। जब तू मेरे पैरों में पड़ गए, तेरे तै के अरे तुझे बता रहा हूँ, तुम किसे किसे काम करो। थारी लुगाई न्यू कह दे, हाँ। सुनो जी, मेरे पैर में दर्द है, मेरे पैर दबा दो। हाँ। मेरे सर में दर्द है, मेरा सर दबा दो। हाँ। मेरे सूट पे प्रेस कर दो। इसे भुंडे भुंडे काम करो थाम। बस थारे तो, तुम तो सात सात ब्याह कर लो, म्हारे तो एक ही होवे। हम तो उसने जीवन साथी समझ के सेवा उसी की करे हैं। उसकी गुलामी करो। वा म्हारी करे, हम उसकी करे हैं, बस न्यू जी लाग जा है। ओहो। और के? बस कितने बढ़िया काम करो, शर्म नहीं आती? इसमें शर्म की कैसी अरे बात? डूब के मर जाना चाहिए शादी में। जीवन साथी से बड़ा कोई साथी नहीं होता। ओहो, जीवन साथी। हाँ। जीवन साथी, पता ना कितने साथी बनाए डोले। ऐसा कुछ भी नहीं है। सुन मेरी बात। हाँ। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सैं, मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळा हम बीर की करां हवालात नहीं। थारी बीर की ढाळा हम बीर की करां हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकड़ खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकड़ खावे, अरे मत ना कर बुराई। शेर खान, क्या चाहता है तू? मैं छुट्टी ना जाऊं? छुट्टी तो जा, नहीं, पर मेरी बात सुन के जा। कभी मजहब की बात करता है, कभी लुगाई की बात करता है, तेरी लड़ाई मेरे ते बात क्यों नहीं करता तू? इब मेन पॉइंट पे आ जा। बता। तू अपनी लुगाई को पतिव्रता बताता है? हाँ है। अपनी सोमवती को पतिव्रता बताता है? 16 आने है। 16 आने नहीं, उसते गिरी हुई औरत पूरी दुनिया में नहीं है। शेर खान, शेर खान, शेर खान, लाल बना दूंगा तन्ने, बता रहा हूँ शेर खान। वा तो सबसे टुच्ची लुगाई। अरे तू पिट जाएगा, मजाक बहुत होली तेरी। मजाक ना, सच्चाई कही है। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। शर्त कैसी? बोल। अब 15 दिन की छुट्टी, तू जा। अच्छा। मेरी टाल है। ठीक है। और 15 दिन में तू ये साबित कर दे कि मेरी पत्नी सोमवती पतिव्रता नहीं है, बदचलन है, गिरी हुई है। हाँ। तो जा, मैं फांसी पे चढ़ जाऊंगा। अगर शेर खान पठान ये बात साबित नहीं कर पाया, तो शेर खान फांसी पे लटक जाएगा। पक्की बात है सज्जनों? बिल्कुल। लगा ली शर्त? शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। अरे शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले रे, जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कहे सबके बस की ना अरे करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई? मुंह पे राख लगाम शेर खान, तो हो जाए यही लड़ाई। अरे मुंह पे राख लगाम शेर खान, हो जा भी लड़ाई। शर्त लगा। ले, इसी बात पे जीने की होड़ छोड़ दूंगा। अर शर्त लगा ली शेर खान ते के मुंह ने तेरे मोड़ दूंगा। या तो बता दियो, मैं सचमुच का शेर खान कोना, कदे थारा धोरा के घड़त बना दो मेरी। ऊपर दूती ने बोलूं। अरे मोहतरमा, सै के कोई महल में? अरे दूती, इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या फिर सुनती हो तो मन्ने जवाब दे। कौन है तू जो इतनी जोर से चिल्ला रहा है? ओहो, इतनी मीठी आवाज ले रही बैरन, पहले नहीं बोल देती? क्यों? क्यों? हाँ, क्यों? तेरे तै जरूरी काम है, ऊपर बुला ले, पर चौबारे में तेरे तै बहुत जरूरी काम है। मेरे से क्या जरूरी काम है? पूछेगी नीचे तै, ऊपर नहीं बुलावे। ना, पहले बता दे, देख फिर बुलाऊंगी ऊपर तो। नाटे है ताऊ। अच्छा, तो नीचे तै बताऊं पहले, फिर जाऊं ऊपर। हे रे गिण के दे लिए बोल 300। अच्छा। हे रे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। हे रे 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 रे, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। हे रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। आहा, रे दूती। ए, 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 दूती। भाई दूती, तेरी डांस ने देख के सारे खुश हो गए। यो ताऊ तो नू कह रहा, भाई हाँ भर दे, जब मन्ने भी ऊपर लेके चाली। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। अरे चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार सूं। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। फिर तुझसे करूँ गुहार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार। रै ला दूं ठाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। और भाई अंकित जी के ताऊ जी है हीरालाल जी, 1000 रुपये पहले, 100 रुपये और 1100 रुपये का इनाम देते हैं। हीरालाल ताऊ जी का बहुत बहुत धन्यवाद। भाई धर्मा सरपंच भी पहुंचे हैं मंच पर, आइए भाई, स्वागत है आपका, आइए। अरे तेरे ते काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। कुवाड़ खोलती कोन्या बैरण। कुवाड़ खोलती कोन्या। रै बण री लाठ चौबारे वाली, रे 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 रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। अरे रे रे, खोले नहीं किवाड़, बाट चौबारे आली रे, खोले रेशमी। सुन ले दूती, तेरे तै काम के करण, मेरा नाम शेर खान है, इस हिंदुस्तान का मैं सेनापति हूँ और आप तै बहुत जरूरी आस लेकर आया हूँ और मेरा काम पूरा करेगी तो तेरी धन तै गोज भर दूंगा। रे मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। अरे मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। जाट चौबारे वाली रे, रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। बाट चौबारे वाली। बड़े बडेरे कहा करते, काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार है, वो आएगी एक दिन, पर इन हुस्न वालों का एतबार नहीं, इन हुस्न वालों का एतबार नहीं। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। अरे डायन, डंकणी, भूतणी, पिचासणी, माणस खाणी, तू मेरा स्वागत करे है? अरे? अरे स्वागत करने किसका आई है? मुझे तो ये लगता है तेरे स्वागत करने का आरते का थाळ का दिबला ही हो, बुझता ही ना हो, तो पता ना कितने स्वागत करती होगी रोज। आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं तो मेरी मातृभूमि, अपने घर को आखिरी बार देखने आया हूँ। आखिरी बार? अरे पापण, तेरे कारण, तेरे कारण मेरे हिंदू समाज की नाक कटगी, मेरे सामी क्यों आगी? पिया जी। मन तो ऐसा करता अपनी तलवार ते तेरी गर्दन कलम कर दूं। आप कैसी बात कर रहे हैं? लेकिन तेरे नापाक खून से मेरी तलवार ही गंदी होगी, तेरा किमे नहीं बिगड़ेगा। इतने दिनों के बाद आए हैं आप और आकर के अपनी पत्नी से इतनी रूखी रूखी बातें कर रहे हैं, आखिर क्यों? मैं तेरे से कोई बात वार्तालाप नहीं करना चाहता। मैं तो इतना कहूंगा, यो मेरे बाप का महल है। मेरा बाप जसवंत सिंह इस महल में रहा करता, वो शहीद हो गया। इस महल के अंदर जब तू कुकृत्य करती होगी तो उसकी आत्मा जरूर देखती होगी तन्ने। पिया जी। वा तन्ने कोन्या, मन्ने धिक्कारती होगी, कित तै ठा के ल्याया इसने। और गलत काम, आप कैसी बात करें, मुझे तो कहने में भी शर्म आ रही है और आप तो बोल रहे हैं पिया जी, वो भी अपनी पत्नी के लिए। एक काम कर, अपने लत्ते ठा, इस महल तै बाहर लिकड़ के मेरी तरफ तै कुछ भी कर। क्यों? पर मेरे महल में गलत काम मैं नहीं होने दूंगा। पर आप मेरी गलती तो बताइए, ऐसी मैंने कौन सी गलती कर दी पिया जी, जिसकी आप सजा मुझे इतनी बुरी दे रहे हैं? मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? निकल जा मेरे महल से। बदकार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार ने। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले इस महल के अंदर मैं अपनी पतिव्रता नारी सोमवती को छोड़ के गया। तेरी शक्ल तो उससे मिलती, लेकिन तेरे कर्म उससे नहीं मिलते। पापण, निकल जा मेरे घर से। अरे पिया जी, मैं आपकी वही सोमवती खड़ी हूँ। मेरी शक्ल भी वही है, मेरे कर्म भी वही है, लेकिन मुझे लगता है मेरे खिलाफ आपके जरूर किसी ने कान भर रखे हैं पिया जी। मेरी सोमवती थी नार सती। हाँ। सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे इस बहम पिया, या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान, तू तू शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। ओ छलियारी, नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। छलियारी, नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? हाय वेश्या आला पेशा कर री। वेश्या? कितने गलत कर्म कर रही तू, कितनी डूब गई। आप कितना गलत बोल रहे हैं, आप कितना डूब जाओगे। मुझे तो सुन के भी बड़ा अचंभा हो रहा है पिया जी, कि आप अपनी सोमवती, अपनी पत्नी के लिए आप ऐसे शब्द बोल रहे हैं और बिना बात के। ओ सोमवती बेईमान। बेईमान? तेरा मैं कोन्या, इब आशिक शेर खान। शेर खान? धरती में गड़ गया जब सुण्या तिल का निशान। अरे साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया। पिया जी, दुनिया में पिट गया बदनामी का ढोल। और ये शेर खान, ये कौन है शेर खान? तू बता कौन है? पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना खाण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की। तो फिर कौन है शेर खान? पर मेरी सासू का चीज जरूर सै, नाश कर गया म्हारा तो। 100 रुपए हीरा लाल जी एक बार फिर देते, आपके 1300 हो गए। 100 रुपए धर्मपाल बोरा जी ने दिए, धन्यवाद। 500 रुपए उद्दनवास गांव की तरफ से आते हैं, ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। और सुन ले सोमवती मेरी बात। जी। वेश्या आला पेशा कर री, देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। दिख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। अच्छा, एक बात बता। जी। मन्ने कोए चिट्ठी गेरी मैं आऊं था? नहीं। जब मेरे आने की सूचना ही नहीं तेरे धोरे, तो ये घड़ी बांध के, ये होठ रचा के किसका इंतजार कर रही थी? पिया जी, मैं तो आपके आने का इंतजार कर रही थी। बीरो पंच जी 100 रुपए देते हैं और 100 रुपए मेरे बड़े अच्छे मित्र पवन यादव जी आए हैं सराय सुरानी से, वो भी देते हैं। और 100 रुपए वीरेंद्र सिंह गोपीचंद सरपंच, 100 रुपए नित्यानंद साहब दुगेड़ा देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। 200, 200 और दो। ला, 100 रुपए दे बेटा। फिर बणी ठणी, रे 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 रे, फिर बणी ठणी। मन्ने तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। अच्छा। मैं तो 24 घंटा आपका ही नाम लेती रहती हूँ और किसी पराए मर्द के बारे में पिया जी मैं तो सपने में भी नहीं सोच सकती। और आप तो मेरे पर छाजू राम भुनगड़ा गांव से 100 रुपए देते हैं। हरिराम मुखराम जी 100 रुपए दे, धन्यवाद। सोमवती, बेटा ब्रजेश, आप लिख लिया करो, रागणी का थोड़ा सा फ्लो टूट जाए, सुनने वालों को भी, गाने वालों को भी। लिख लिया करो, पाछे बोल देंगे। उठने में दिक्कत होई नहीं। हो। कह बेगराज मेरी लुट्टी लाज, कह बेगराज मेरी लुट्टी लाज, अब जान तलक भी जावेगी। अरे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हकरावेगी। कैलाश संद कल दरबारा में दुनिया हंसी उड़ावेगी। दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, कह अमित चौधरी, भाई झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार, ब्याह तेरे नाल में। महलों में कौन खड़ी बदकार है। महलों में कौन खड़ी बदकार है। आरते के थाल में ठोकर मार के आगरा वापस आ जाता है। चांद की तारीख। जिल्ले इलाही। फांसी तोड़ने का टाइम हो गया, लेकिन इस लड़की ने मुझे अपना चेहरा नहीं दिखाया। अब हाँ। मैं इस लड़की से बात करता हूँ, तू थोड़ा पीछे रहना। ठीक है जी। कलाकार को अपना चेहरा दिखा देना चाहिए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। तेरी टोपी भी पाट रही है, धो ले कर ना, कितना बड़ा संगी बना। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। वो तेरी सलाम इसने दोबारा कर। सलाम वालेकुम महाराज। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह बरकातहू। शुक्रिया। मुझे अपना शक्ल दिखा दे। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। मैं तुझे 10,000 सोने की असरफी दे दूंगा। महाराज, मुझे नहीं चाहिए। 50,000। नहीं चाहिए। 1 लाख। नहीं चाहिए महाराज। क्या चाहिए? मुझे आपसे चाहिए सिर्फ एक वचन। वचन? जिल्ले इलाही। हाँ। वचन मत दे दीजिए। क्यों? जो वचन दे दिया ना, तो प्रीति लठवाल वाला काम हमें करना पड़ेगा। मतलब नाचने गाने का? हाँ। अरे तू पागल तो नहीं? ये वचन में कुछ और, जा तू ताऊ के 100 रुपए लेकर जा। हाँ। लड़की, अगर तू चेहरा दिखा दे जी। तो मैं वचन भी दे दूंगा। तो महाराज, पहले आप वचन दीजिए, फिर उसके बाद चेहरा दिखाऊंगी। एक, दो, तीन। ठीक है महाराज, अब आपने मुझे वचन दे दिया और अब मुझे सुनिए, आप सुनिए, मैं वचन से आपसे क्या मांगना चाहती हूँ वचनों में। ए रे राजी होके मांग लिए। खुश हो जा। ठीक है महाराज, खुश हूँ मैं। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए। सै थारी सभा में चोर मेरा जो लेग्या माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो लेग्या माल खजाना। ए राजी होके मांग लिए, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो लेग्या माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ना था, ना है, ना होगा। नहीं महाराज, आपकी सभा में चोर है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। तेरे को दिखाई दे रहा है? जी बिल्कुल। आज अगर मेरी सभा में चोर है तो उसका नाम बता, गाम बता। चोर को मैं पकड़ के धर्मा पहलवान को सौंप दूंगा, फेर यो जाणे अर चोर जाणे। अच्छा। हाँ। तो महाराज, नाम भी बताऊंगी, गाम भी बताऊंगी और नाम भी बताऊंगी। अच्छा। जी। लेकिन क्या? ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे शेर खान से। ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे सारी रात जाग के काटूं जियारा मेरा ग्यारी में। नाम बता, नाम बता, उका गाम बता। अच्छा। या फिर एक काम कर। क्या? हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिखे शेर खान से, हैं? शेर खान से रे नाम चोर का। चोर। जहाँ रियासत सारी में। शेर खान से नाम चोर का जो रियासत सारी में। ये चोर है? जी। जिल्ले इलाही। धर्मा, ये तो तेरे ते थोड़े घाट ही मोटा है ना, ये तो मुश्किल ही कब्जे में आओगा। ये सेनापति है। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन महाराज, ये बहुत बड़ा चोर है, आपको पता नहीं है। बोलो। मैं बताऊंगा। तेरे भूल लाग रही है। किस बात की? इसके 1 फुट लंबी डाढ़ी थी। ओहो। यो शर्त जीत गया। अच्छा। इन्नै खुशी खुशी में डाढ़ी कटवा दी। अरे कोई नहीं महाराज। तेरा चोर होगा कोई, ऐसी शक्ल का। अरे यही है महाराज, इसे ढोलक को कैसे भूल सकूं मैं? यो चोर है? यो ही चोर है महाराज, ये मोटा यो ही चोर है। एक बात बता। हाँ। इसा कौन सा लुट्या माल तेरा, इसा कौन सा लुट्या माल, तन्नै चाहिए भेद बताणा। दिखे 15 रोजी, ए रे 15 दिन धोरे डाटा यो, थारा नहीं हर्जाना। 15 रोज धोरे डाटा यो, थारा नहीं हर्जाना। लड़की। जी। कितने दिन रहा तेरे पास? पूरे 15 दिन। 15 दिन? जी। ये भीत में पाणी मरा है भाई, 15 दिन की छुट्टी लेके गया था यो। मैं तो वहां गयो जी, सोमवती के धोरे। याद कर ले कभी इस ना, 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 इससे तो कोई मतलब ना, पहली बार देखी है मैंने तो यो। अच्छा। मेरा कोई मतलब ना जी। लड़की, मुझे तो नहीं लगता चोर है। महाराज, ये तेरा, चोर है। तेरा क्या क्या लूटा इसने? महाराज, इसने मेरे घर से मेरे चांदी की पायल एक जोड़ी, ओहो। मेरे सोने के कड़े, हाँ। मेरी तीन अंगूठी और महाराज 1 लाख रुपए। ओहो। और एक इतना बड़ा पतीला भी था महाराज, जिसमें वो म्हारी वो बणा करे बिरयानी, वो भी ले गया ठा के। अरे बेईमान, पतीला तो छोड़ देता रे। जिल्ले इलाही। हाँ। यूं बताओ, हाँ। नाचने गाने वाले के यहाँ पतीला। सोने की चैन, पतीला, हो जाएगा रे। चमचा, कहाँ से आए? बेलना भी है। इसका मतलब फूकणी भी है। नहीं, जब तुझे इतनी बात पता है, फिर तू चोरी करके लाया है? क्यों करूंगा, मुझे बस कोई कमी थोड़ी है। इसने सब पता है महाराज, ये एक नंबर का चोर है। लेकिन लड़की, झाड़ू तक चोरी करके ले जाए, बताओ। शेर खान। जी। शेर खान, खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करया अपराध, जो करया अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बणे हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। हो ठाडे के सब बणे हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, यो फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। तेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। लड़के, यानी कि नौसे अंकित के ताऊ जी एक बार फिर 100 रुपए देते हैं। इन्होंने 1400 रुपए कलाकारों को दे दिए। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। राम जी ने 100 रुपए दिए और 100 रुपए रतिराम बोरा जी ने दिए। बहुत बहुत धन्यवाद। आइए। बेटे, माइक लो। आखिरी बार पूछता हूँ लड़की, क्या तेरा चोर यही शेर खान है? यही है महाराज। अगर तू झूठी लिकड़ी तो सजाए मौत दूंगा। बिल्कुल मंजूर है। हट जा पीछे। शेर खान। जिल्ले इलाही। इसी तिसी ना करवा दिया जिल्ले इलाही की। किमे गलती होगी हो, नशे नुशे में तू किमे लिया हो काढ़ के, भी बात मैं संभाल लूंगा। जिल्ले इलाही, मैं क्यों लाऊंगा, क्यों नशे में चोरी करता हांडूंगा? कमी है मेरे धोरे। तो तेरे पे इल्जाम लगा है, जो पूछूं साफ साफ बता। बिल्कुल सही बताऊंगा। यो भरा हुआ भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी कर रही सै परेशान मने। झूठ बोल के, हाँ। अरे झूठ बोल के नहीं बचे, आज लेणी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। पक्की बात, नहीं देखी? सच्ची बात है। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह राजी की कसम खा। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह मोहम्मद अल्लाह खाजी की कसम। अरे राजी। अरे राजी की कसम जी। नूरे बीबी फातिमा मक्का मदीना आबे जमजम नीर की कसम खा के तूने इसको नहीं देखा, इसकी शान शकल को नहीं देखा। नूरे बीबी खातिमा। फातिमा। आबे खमखम खीर। खम्मा खदीना। अरे सही बोल। मुझ पर उर्दू कम आवे जी। चल तो ठीक है, अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, इरफान की कसम, इमरान की कसम। अरे कितने ले रहा है बेईमान? 40 है जी। और घरवाली? सात। ब्याह को कितने दिन हुए? 3 साल। सात पत्नी, 3 साल। 40 बालक। धर्म कौन सा एवरेज है भाई? ये तो कूतिया के बच्चे भी फेल कर दिए। सब अल्लाह ताला की देन है जी। एक काम कर। हाँ। ले भी दे। ये ठाणी हाथ कुरान तने। ला इलाहा इल्लल्लाह। सुम्मा आमीन। ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। लड़की, तू आ जाए भागा, झूठी बेईमान। महाराज। क्या महाराज की बच्ची है? झूठी। मैं झूठी? एक पक्का और सच्चा मुसलमान पठान कुरान शरीफ की कसम झूठी नहीं खाता। अच्छा। तू लालच के चक्कर में, हाँ। तू कोई ज्यादा मोटा कोई कांड करती। महाराज। तू तो प्लान बना के आई है। महाराज, मैं क्यों बनाऊंगी प्लान? नहीं। जब तो मुंह ना दिखा रही हूँ। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रख के, हाँ। अकबर की शालीन अदालत ने शालीन वाकयात पर गौर फरमाया, हाँ। और सरे हुक्म को करार दे के ये पाया गया कि लड़की निर्दोष नहीं, दोषी है। दोषी है। हिंदुस्तान के सेनापति पे झूठा इल्जाम लगाने के जुर्म में इसको महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया जाए। वाह। महाराज। वाह। ये पता चलेगी, आजा। महाराज, हाँ। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूं, मैंने आपसे झूठ बोला है, तो महाराज ठीक है, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर है, लेकिन कहते हैं कि मरने वाले की मरने से पहले एक आखिरी इच्छा पूरी की जाती है। आखिरी इच्छा? आखिरी इच्छा महाराज मेरी ये है, मरने से पहले अपनी जान की बख्शीश को छोड़ के कुछ भी मांग ले। नहीं मांगती महाराज, मुझे ऐसी जिल्लत की जिंदगी नहीं चाहिए। क्या चाहती है, बोल। इस शेर खान से मैं सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ महाराज। बस? बस। उसके बाद मुझे चढ़ा देना फांसी पे। करवा दूं 5 मिनट बात? आ जा भाई शेर खान, कर बात। मरना चाहती, सुन ले मेरी बात। कूद कूद के मरेगी जीव। कह दे अपनी बात। ऐ साची बात कहूँ सुन। और एक मिनट भैया, 200 रुपए पहले, 200 रुपए अब वीरेंद्र नेताजी तो गेड़ा वाले देते हैं। लिया भैया, 2 मिनट रह गई थारी, जल्दी बताओ। है साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी सै? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। अरे, इस चाप सिंह की? हाँ महाराज। ओ शेर, हेलो, ए, इधर आ। मैं ससुराल जा रहा हूँ अपनी। ए? ससुराल जा रहा हूँ अपनी। आजा, आजा, मैं तन्ने शमशान भेजूंगा। उरे आ। इधर आ। हो गया फैसला। बेटी, अगर तू सोमवती है तो भिड़ते ही आके कह देती। अरे महाराज, इसने तो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। जाल को भी तोड़ना था, टूट गया जाल। जी। अरे शेर खान, इधर आना। जिल्ले इलाही, मेरी नमाज को टाइम हो रहा जी। साले, तेरा कलमा पढ़ूंगा रे। अरे नीच, तू सच्चा आदमी तो सै, कुरान खा के झूठी तो नहीं खा सकता। अब तू न्यू बता दे, या तो तू झूठा, तेरी कुरान झूठी। मैं झूठो जी। जब तैने इसकी शक्ल देखी नहीं तो जांघ पे तिल का निशान कहां ते देख लिया? सुनो तो सही जी। के सुनूं? 2 मिनट बात और कर। ए! अब चाप सिंह को बाइज्जत बरी। हाँ। और शेर खान पठान को सजाए मौत। रुक जाओ जी, रुक जाओ। मौत, फांसी पे। तो बात करवा दो जी, 2 मिनट। क्या करेगा 2 मिनट में? तू धर्म भाण सै सोमवती। Hello, hello, hello. भाण, इब बेबे कह रहा मने। भाण मत बनिए। इब तक हेलो, निशान। इनका बेबे भी चाल है। हेलो। तू धर्म भाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणियर, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी सै। भाई अमित चौधरी ने बंद करया। भाई अमित चौधरी ने बंद करया, सतबीरों का अजमाना। अरे हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। धन्यवाद। बोलिए हिंदू सनातन धर्म की। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली। चाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी, मैं लागू कती कुंवारी री, लागू कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी सै जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। सीने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे। कि प्यासी ने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और जे ना मान्या ते मरवा दूंगी तने पूरणमल बदमाश जले। पहली कली में क्या बोली? आह! अरे तेरे पिता की वृद्ध अवस्था, तेरे पिता की वृद्ध अवस्था, मेल मिल्या एक सार नहीं। ऊंट की गैल्यां बकरी का होता देख्या उद्धार नहीं है। सलेभान बूढ़ा हो गया, रह्या जोड़ी का हकदार नहीं। सूना पड़्या सुहाग कती, अच्छा लागे संसार नहीं। प्यार निभे ना बूढ़े गैल्यां, प्यार निभे ना बूढ़े गैल्यां, मन्ने तेरी तलाश जले। ना अरे हूर मेनका संग विश्वामित्र ने प्रीत निभाई अक ना, चमन ऋषि ने वीर सुकन्या की बता प्यास बुझाई अक ना। चंद्रवती उद्यालक के घर ब्याहली बण के आई अक ना। शिव जी गेल्यां पार्वती की हुई थी ब्याह सगाई अक ना। जाग्या इश्क कसाई अक ना हो, जाग्या इश्क कसाई अक ना। मत ना करे निराश जले। ना माता ते मरवा दूंगी पूरणमल बदमाश जले। प्यासी ने पाणी प्या दे। ये कहने लगी, ऐसा तो है नहीं पूरणमल कि तेरी कभी शादी ही ना हो, कभी ना कभी तो होगी, लेकिन अगर मुझसे कर लेगा तो मेरे भी दिल की तमन्ना पूरी हो जाएगी। सोच ले, एक तरफ तो राजमहलों का ऐशो आराम है और दूसरी तरफ मेरी बात ना मानने पर तेरी मौत है। किस बात को पसंद करना चाहता है, तेरे ऊपर है। और क्या बोली, कैसे? शकुंतला ते प्यार हुया, शकुंतला ते प्यार हुया, दुष्यंत मिल्या था जिब वन में। सत्यवान का सावित्री ते जोड़ मिल्या बाळकपण में। जोबन ले हिलोरे पूरण, आग उठे मेरे तन में। मन की चाही कर दे पूरण, इच्छा जाग रही मन में। तन मन धन अर्पण कर दूंगी। तन मन धन अर्पण कर दूंगी। मन्ने बणा लुगाई खास जले। ओ ना माने ते मरवा दूंगी पूरणमल बदमाश। प्यासी ने पाणी प्या दे। ओल्ड is gold कहावत है एक, और यहाँ सच में ही सारा का सारा जो मंच पर उपस्थित है, वो खरा सोना उपस्थित है। बहुत दिन के बाद आज गुरुजी हंसराज जी मिले हैं, और किसकी कविताई है वो भी सुनो, क्या बताया है। हे रे एक ओड़ ते, एक ओड़ ते रंग महल्यां का, एक ओड़ ते रंग महल्यां का, मिल रह्या सै आनंद तने। एक ओड़ तेरी काया का कटता दीखे फंद मने। ए दोनों में ते एक देख ले, कुण सी बात पसंद तने। मैं त्रियां तू तू जात मर्द की करती ना पाबंद तने, छंद छांट के धर दिया हो, छंद छांट के धर दिया। रुशिपाल करे बकवास जड़े। ना माने ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पानी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जड़े। ना माने ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पानी प्या दे। तेरे झांझ के मां बैठी गोरी। जय हो। राम रट के। अरे! के ओढ़ना संगवा ले तेरा हो, यो पल्ला लटके। नू कहण लग्या नौरतने, देख बहुत देर होगी है बातचीत होते होते, पर एक बार तू कम से कम अपना ओढ़ना संगवा ले, यो लटकन लाग रहा है। के कहण लाग्या? ए रे झांझ के मां बैठ गोरी राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ए रे झांझ के मां बैठ गोरी। ओ राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। हे रे मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और साली। तन्ने दे दी राम राम मुंह बटवे से आली हो। तन्ने दे दी राम राम मुंह बटवे से आली। मैं तेरा झोला ठा लूंगा, तू ले पेटी की ताली। हाँ। दन दन से तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। हो दन दन से तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। हो दन दन से तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। डूंगे ऊपर चोटी काली। हाँ। डूंगे ऊपर चोटी काली। वो नागन से लटके, ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके, ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। और फिर से हनुमान अंकल जी 100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, उनका तहे दिल से धन्यवाद। नू कहण लग्या नौरतने, जहाज में जितने माणस थे सारे के सारे सो लिए हैं। अब या तो तू जग रही है या मैं जग रहा हूँ। या तो एक बार घूंघट उठा के मुंह दिखा दे, मैं नू तो देख लूं तू काली है, भूरी है, किसी है। के कहण लग गया? नू कहण लग्या, मेरी माँ ने नहीं बेरा तेरा मेरा ब्याह हो गया है, और जब घरां जावांगे बड़ी लड़ेगी, नाराज होवेगी, और जितने मेरे यार दोस्त हैं, जब उनने बेरा लागेगा के ब्याह कर लिया और बताई नहीं, लुकमा ब्याह कर लिया, सारे के सारे लड़ेंगे, दोष देवेंगे। के कहण लाग्या? मेरी माँ भी राजी हो जागी जब घरां बड़ेंगे। जितने मित्र प्यारे सैं मेरे सारे लड़ेंगे हो, जितने मित्र प्यारे सैं मेरे सारे लड़ेंगे। लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ दोष धरेंगे। हाँ। देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। ओ देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। ओ देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। पड़ेंगे गलूर हूर, पड़ेंगे गलूर हूर, काटे काट के। ओ हो, पल्ला लाट के। ओ ना संभाल मेरा हो, पल्ला लाट के। अरे रोहतक का जिला हमारा, हाँ। हरियाणे में नाम। हाँ। सोनीपत से लागती पाणछी सै गाम हो। सोनीपत से लागती पाणछी सै गाम। आस्की में सांग सीख्या जमींदारा का। हाँ। लख्मीचंद गुरजाटी आले गंगा जैसा नाम। ओ लख्मीचंद गुरजाटी आले गंगा जैसा नाम। ओ लख्मीचंद गुरजाटी आले गंगा जैसा नाम। मांगेराम ने सांग सीख्या। ओ मांगेराम ने सांग सीख्या। लोटे बैठ के। ओ ना संभाल तेरा हो, पल्ला लाट के। ओ ना संभाल तेरा हो, पल्ला लाट के। अरे जा कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। चांद बरगा सै नूर तेरे चेहरे का। इब कहवैगा तू कत्ती कच्ची लागै सै। तन्ने देख बाद ना होश रहा मेरा। इब कहवैगा तू परी इसी लागै सै। मन्ने अच्छा कोनी लागता यो काम यो तेरा, अच्छा कोनी लागता रे काम यो तेरा। गुंडा आली फील्ड में मशहूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। मेरी रूह तेरी रूह में अटैच हो री सै। मैं तन्ने पाण ताईं व्रत करूं सूं। मन्ने तेरी गेल लाइफ स्पेंड करणी। मेरी रूह ते पूछ, मैं तेरे पे मरूं सूं। अमित चौधरी साथ तेरा, इस बात पे अंजलि गरूर करे सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। ए भाभी। अरे देवरी। हाँ। अरे क्या बात है देवरी, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। अच्छा। अभी तो 4 भी नहीं बजे। मेरी छुट्टी कितना बजे होया करे? 5 बजे। भारी, 3:30 बजे होया करे मेरी छुट्टी। अच्छा। हाँ। चल कोई बात ही नहीं, तेरी छुट्टी अगर 3:30 बजे होती है, अगर तू जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? मैं क्या करूं? मन्ने न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदो थो। अरे कोई बांदा नहीं, मेरी बांदी थी। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं पता करूंगा। अरे देवर, तुझे तो खामखा बहम हो रहा है। अच्छा। मेरे साथ कोई नहीं था, मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी, कुआड़ मां के मूछ दिखे थी। अरे मूछ नहीं, मेरे बाल दिखे होंगे, नू पड़े होंगे। ये बाल तो तेरे स्ट्रेट सीधे हैं, घुंडीदार दिखे थे। देख देवर, हाँ। कोई नहीं था, मुझे तो तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। क्यों? तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं आज। अच्छा। हाँ। और? तेरे लत्ते भी देख कैसे गीले गीले से हो रहे हैं। भाभी, लत्ते तेरे भी गीले हो रहे हैं। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं अपने हिसाब से काम करूंगा। क्या करेगा तू? मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। हाँ। हाय रे, किस ते तू बतलावे से? अच्छा। भाभी, ना शर्मावे से? मैं? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? तेरा भाई सै रंग महलों में, तेरा भाई सै रंग महलों में। तू झूठा जोर मचावे सै। किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। ओ साउंड वाले, ओ भाई साउंड, ओ अभी। और यो क्या कर रहा था देवर? तू क्या कर रही थी? मैं तो नाच रही थी। मन्ने तो सोची भाभी मेरी गैल खेल रही है, मैं भी खेल लूँ। हाँ, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। क्या चीज के? तू भी देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। बात को गुमराह मत करो भाभी। अच्छा। गैर मर्द की, अच्छा। गैर मर्द की आरी सै आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओ तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल सै, तू करती झूठे फैल सै, क्यों कड़वे त्योर लगावे सै? किस तै, किस तै, किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? किस तै तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै? ओ देवर, ओ देवर, ओ देवर, ए देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, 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 ओ भाभी। अच्छा, नू बता देवर, तूने सच में कुछ देखा? सब कुछ देख लिया। सच में? सच में। खामखा? तेरी माँ की, सब किमे देख ली और मैं और मेरो बाबो दोनों देख्या हम। तेरा बाबो भी? हाँ, दोनों उकड़ू बैठ के देख्या था। एने तक दिखा कम सै, एने मैं बता रहा था के कहानी है सै। अच्छा। हाँ। देख, कोई बात नहीं। अगर तूने सारी बात देख ली, तन्ने हर बात की मालूम पड़गी, हाँ। तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये तेरे मेरे बीच में बात रहनी चाहिए, पागल। अच्छा। पर तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए? सिर्फ तेरे मेरे बीच में। किसी तीसरे इंसान ने पता? ना, नहीं पड़नी चाहिए। तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। तीसरे इंसान को पता भी नहीं चलना चाहिए। पर तीसरे ने तो पता है जो कार्रवाई बैठा के गया है। अरे, उसको तो मैं देख लूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी भी सॉलिड बॉडी बना दूंगी। ये जो तेरे हाडे चुभ रहे हैं ना, अरे भाभी, चुभेंगे नहीं। शर्मा ले थोड़ी बहुत। क्यों? म्हारे खानदान की जो मान मर्यादा तन्ने सारी माटी मिला दी। क्या कर दिया? छोटा है के है? अरे पागल, इतनी छोटी सी उम्र में इतनी टेंशन मत ले, मेरी बात मान जा, इस बात को खत्म कर। और देख, मैं रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। हाँ। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। मम्मी जी बोल, मम्मी जी। अरे तो मम्मी जी फिर कितने पापा जी बनाओगी? म्हारे खानदान की। अच्छा। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देना पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। यो काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपना मेल मिलावे सै। अरे। किसते? किसते? किसते तू बतलावे से? अरे भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। अच्छा, नू बता देवर जी। हाँ। देख, मैं तेरे से आखिरी बार कह रही हूँ पागल, जो तन्ने देखा सब कुछ भूल जा और ये घर की बात घर में रहने दे। क्यों जी, ठीक है ना? ना मानो आप भी? ना भाई, नू ना मानां। गलत तू सा, गलत तू है, इसका फैसला होगा। ये 50 रुपए इस बात के दिए बेटा, नहीं है मत छोड़े। ये बात जो तूने, अच्छा, तेरी नजर में ये सब नॉर्मल था? नॉर्मल बात है। नॉर्मल बात है। अरे, दिल की बात होती है। अच्छा, सपोज that, yes. अगर मैं आगे से ना बताऊं, यो। मतलब मैं अपने भाई को ना बताऊं, यस। तू दोबारा इस चीज ना करेगी? सोचूंगी। सोचेगी? मन्ने सोचण का मौका ही नहीं देना, मैं तो जाके अपने भाई तै बताऊंगा सारी बात। मैं नू कह रही हूँ, मान जा मेरी बात, फायदे में रहेगा, वरना शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के बहुत रूप होते हैं, तेरह रूप, तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, कई रूप होते हैं औरत के। तेरा कौन सा रूप है? अभी तूने मेरा रूप देखे नहीं है। अच्छा। मैं नू कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, वरना तेरी ऐसी हालत कर दूंगी ना कि तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, बेशक तो मरवा दे। अच्छा। पर अपने भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? बताऊं ना बताऊं? के फालतू मत बोल देवर जी, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। निचोड़ दे, नींबू सा जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पावेगा। और वो बीज नाश का बोऊंगा। अच्छा। भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? मानूंगा नहीं। पिट के मानेगा तू? पीट ले। ना माने मेरी बात? ना मानूं। ना माने? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? मारेगा मेरी बात? इतना दुख। मैं छोटा सा था, मेरा भाई तन्ने ब्याह के ल्याया था, मेरी माँ मर गई थी, इतना दुख उस दिन नहीं होया। मन्ने न्यू सोच ली मेरी नई माँ आ गई, पर माँ ही सी। इतना दुख जिस दिन मेरी माँ मरी थी उस दिन नहीं होया, जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा? हाँ। अरे, मैंने भी ये सोच करके अपनी कोख से किसी बच्चे को जन्म नहीं दिया, यही सोच करके कि तू ही मेरा बच्चा है, लेकिन मुझे क्या पता तू तो सांप है, सांप। यही सोच का कोख से बच्चे को जन्म नहीं दिया। हाँ। और उस कोख तै के के काम करने लाग रही है तू, शर्म नहीं आ रही? गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काट मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काट मरोड़। कैलाश चंद ने, आहा। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में अब कुछ भी नहीं सुहावे से। किसते? क्या? किसते? क्या? किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। रे, रे, रे। आहा, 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 आहा। भागवान, सुणती कोन्या? अरे मैं तेरे ते ही कह रहा हूँ। हाँ बोल मेरे खसम, बोल मेरे हैंडपंप, बोल मेरा फूले हुए आम। अरे मान जा चूसी हुई गुठली, घणी बोले है। ई गुठली, मुंह तो सुथरा कर लिया कर कम से कम बोलने से पहले। मुंह मेरा सुथरा है, पर न्यू बता, जब मैं सुबह ड्यूटी करण गया, जब तो तेरा चांद सा मुंह खिल रहा था। हाँ। इब शाम को घर आया हूँ, तेरा मुंह गोभी के फूल की तरिया बुस्या पड़ा है, माथे में साढ़े तीन सलवट। भागवान, मैं तने मांडिया खुर्द के इस कुणबे में छोड़ के जाऊं हूँ, इतना बढ़िया मेरा कुणबा, ताई, चाची, बुआ, बाण, ताऊ, चाचा, भाई, भतीजे कितने बैठे देखे। हाँ। इतने बढ़िया परिवार में भी अगर तू खुश नहीं है, घणा ही बढ़िया परिवार है तेरा। तो कहीं खुश नहीं रह सकती। अच्छा, मैं नहीं रह सकती खुश? हाँ। नहीं रह सकती तेरे इस परिवार में खुश, तेरे साथ खुश। फिर के करेगी? इस घर का बंटवारा कर दे, इस बुढ़िया ने न्यारी कर दे, न्यारी। या मेरी माँ है, सुन, मन्ने रोक राखी है, ना तो तन्ने कांख में दबा के मार दे, किधर भूल गयो? देख कैसे हो रहे माँ बेटा दोनों, सरकारी माल खा खा के कैसे झोटे से झोटी सी हो रहे हैं। और के? और के? हम तेरी तरह थोड़ी है। हाँ, तेरी माँ ने तो सुखा के भेजी म्हारे। सुखा नी, इसको जीरो फिगर कहते हैं, जीरो फिगर। इन्हें टीबी की बीमारी कहे, जीरो फिगर। भागवान। जी। ईब ते तू मेरे कुणबे ते दुखी होके नू कह रही, मेरी माँ ने न्यारी कर दे, कुणबे ने न्यारा कर दे। तेरी माँ ने न्यारी कर, तेरा बाप ने न्यारा कर। बहुत ढूंगे मार मार के नाचे ये। एक बात सुन ले। हाँ, सही पिछाणी हुए। माँ बाप ने तो तू आज न्यारा कर रही है, इन ते दुखी है। हाँ। कल ने तू मेरे ते भी दुखी हो, तू मन्ने भी छोड़ेगी? बिल्कुल छोड़ूंगी। फिर हम तेरी बात नहीं मानेंगे। और घणी बोलेगी तो लाठी बज जाएगी। रहण दे। हाँ। आज मेरा मूड वैसे ही हो रहा है। तेरे मूड ने फूंक दूंगा मैं। हाँ। हाँ। मेरी बात सुन ले, या तो इस घर का बंटवारा कर दे। बंटवारा नहीं करूं। बंटवारा कर, ना तो मैं चाली अपने पीहर। कित जागी? अपने पीहर। एक बार जाके देख, मेरा सारा कुणबा बैठा, तने फेर उल्टी ले आवेगा। अच्छा, कह दे अपनी बात, के कहना मेरी बात सुन। आइए, हाँ। खुल गए। हे बोलगी, हो बोलगी, क्यों बोलगी तरारे में? हाँ। कहिए। बोलगी, क्यों बोलगी तरारे में? बोलगी। हाँ। मैं तो बोलूंगी, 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 बोलूंगी। मैं तो बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी। अरे क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 10 लाख रुपए दिए, 10 लाख। और नू बोले, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है। कति ठोक के जवाब दिए। देख यूं बैठा मेरा बाप चश्मे वाला। हाय, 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 हाय। पिताजी बता दो कितने दिए पैसे, बता दो इसने। 10 लाख। हो दहेज प्रथा के विरोधी हो। 10 लाख दिए। विरोधी नहीं है, इन्होंने तो दिए हैं। अच्छा, एक बात बता। हाँ। ले बे फैसला कर ल्यो। कर ले फैसला। कड़े 10 लाख? देख, ये कड़े हैं, इनमें फंसा रखे तन्ने 10 लाख हो। ये गुट्ठी में? हाँ। ये तो 2 लाख की बनी होगी। 2 लाख की है, देखे 2 लाख। बचे 8। 8 लाख बचे। कहाँ गए? 6 लाख की तेरी माँ ने तेरे छोटे भाई के लिए गाड़ी दिलाई, कौन सी थी वो? स्विफ्ट। A10, Swift तो 11 लाख की आती है, अब तो A10 आ रही है 6 लाख की। A10 कौन सी? K10 होगी। K10। अच्छा। K10। छह, सात, आठ, दो बच गए। दो बच गए। हाँ। उसमें से तूने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। फिर? सारे खत्म। खत्म। हवा में उड़ा दिए सारे पीसे मेरे। ईब क्यूकर काम चल रहा है? मेरे पीहर से। तेरे बाप की ओड़ तै? यस। सब कुछ? My father. सब कुछ? यस, सब कुछ। ये टेंट कितना महंगा लगवा रखा है। अरे, यो भी मेरे बाप ने लगवाया है। ये गुब्बारे? ये गुब्बारे छोटे, लाल, पीले, सब मेरे बाप के। ये साउंड? ये भी मेरे बाप का। ये मेरे कपड़े? मेरे बाप के। तेरे कपड़े? ये भी मेरे बाप की। यो चिंटू? मेरे बाप का। अरे नहीं। ए, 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 जीजी, तेरा मेरा गोत मिल गया, तू लिकड़ चल। सुन ले। अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। देख श्याणी, न्यारी होगी। बिल्कुल। लेकिन न्यारे होणे में फिर क्या होगा? क्या होगा? न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। अच्छा। सासू द्योर जिठानी किस तै देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे नै छोलेगी। तू ही एक कमावे कुणबा, ठाली पड़कर सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। मतलब जो मेरे भाई पढ़ाई पढ़ रहे हैं, ट्यूशन पढ़ रहे हैं, मैं जो इनके ऊपर पैसा लगा रहा हूँ, जी। पानी की तरह बहा रहा हूँ। सब पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये पढ़ के कोई पुलिस में लागेगा, कोई फौज में लागेगा, कोई आईएएस, कोई आईपीएस, कोई आरएएस, पता ना के के बनेंगे ये। हाँ, देख आरएएस, देख, तार ले, तार ले वीडियो अपनी भाभी की, तार ले। अरे देख, यो बनेगा आईएएस। फोटोग्राफर बनाऊंगा इन्हें। अच्छा, मेरी मानी जा, कोनी मानूं। मेरी मानी जा, कोनी मानूं। मेरी मानी जा बात इशारे में। हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, बोलगी, बोलगी कि बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। Chocolate ice cream. माँ और बाप। हाँ। उरै को आ। जी। माँ और बाप, भाई, भाभी। हाँ। देख मेरी छोटी छोटी बहन है। छोटी छोटी? हाँ। ये आपकी बहनें सारी? ये सारी मेरी बहनें हैं। ये भी आपकी बहन है? मेरी जीजी, हाँ, छोटी। अच्छा। हाँ। मुझे तो नहीं लगता। ये भाई है सारे। ये सारे आपके भाई हैं? बिल्कुल। अच्छा। लगाऊं? लगाओ। भाई, अगर कोई छम्मा का भाई हो तो हाथ खड़ा मत करना, मेरा भाई तो हाथ खड़ा करके बताओ जी। और जो मेरी बहनें हैं, एक बार तुम भी हाथ खड़ा करके बताओ, जो मेरी बहन है। तेरा बापू भी ठा रहा हाथ। अरे तो एक वोट बापू बढ़ावे, एक माँ बढ़ावेगी, जब भी तो जीतूंगा तेरे ते। अच्छा। हाँ, ये सारी मेरी बहन है। सारी तेरी बहन जी, सारे तेरे भाई। हाँ, एक बात बता। बढ़िया परिवार मेरा। सारे तेरे हैं? हाँ। तेरे इस बापू को और कुछ काम था क्या? बस यही काम था। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। इतना गहरा मेल गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे इतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में एक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होती कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होती हो जांगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे हो जागी, म्हारे हो जागी, हो जागी। म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी। बोलूंगी। ए बोलगी, ए बोलगी रे बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। आहा। हेलो। बैंजू, बैंजू खोल दो। बहुत अच्छे। हे, हे, आहा, आहा, आहा। अरे मारेंगे स्वागत तो। रे, रे, रे। आहा, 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 आहा। बात सुन। जी। अगर मैं न्यारा हो गया तो मेरे घर का ऊट मटीला होणा फिर। अच्छा। कमाणे वाला मैं हूँ, चार भाई अभी कवारे हैं। हाँ। और मैं न्यारा हो गया तो चारों भाइयों का ब्याह होगा तो लोग न्यू कहेंगे इनके घर में पहले फूट पड़ी हुई है। अच्छा। हाँ। इनका ब्याह नहीं होगा। देखो, तीन लाइन कहूंगा, आपने अच्छी लगे तो मुझे बताना साहब। न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। ताली बजाने वाली बात कहूंगा, अच्छी लगे तो बजाना। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते ही घर में, हाँ। जो आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। बंद करो गुरुजी, जो आते घर में न्यारी हो जाती है, लुगाई नहीं होती। ना। तो फिर कौन होती है? तो लोग हो, लोग। अच्छा, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ, है ना पापा जी? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ। अब मैं भी बिल्कुल साची बात कहूंगी, अगर बात अच्छी लगे तो ताली बजाइयो। अपना डिपार्टमेंट है। हाँ, ये थारा घर बिगड़वा देंगे तो और बोलूं। अपने लिए मरा करें। हाँ, के कहेगी? साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठीकरी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। टोटी लगवाऊंगी, टोटी। मैं तन्ने जोहड़ में नवा दूं भैंस की तरियां, तेरा काम कोन चाले? हमने। पाछा जोड़ रहा। हैं? हाँ। अपनी माँ ने ले जा, डुबो दे उसमें। फिर कित नहावेगी? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। आहा। कित नहा री है? मैं तो नहाऊंगी बैठ के। हेलो। हाँ। कुंडी ते लग ले, तेरा बापू देखे है। मेरा तो ठीक है, अपने ने देख ले कैसे मुंह पाड़ रहा। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ, बोलगी, बोलगी, बोलगी की बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। थारे पल्लू लटके री, थारो पल्लू लटके। पल्लू लटके रे, थारो पल्लू लटके। जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ा हो जा बालमा, थारो पल्लू लटके। जरा सो टेढ़ा हो जा बालमा, थारो पल्लू लटके। ओ कहू दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तू ही ऐसो मारूंगी। ओ कहू दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो ऐसो मारूंगी। हाँ। ऐसो मारूंगी, बलम तो है ऐसो मारूंगी। ओ कहू दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो है ऐसो मारूंगी। के भाई कौन कहे हिंदू के घर में और हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहीं लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहाँ लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जाए अभी लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, हो जा अभी लड़ाई। खान लड़ाई करने की बात कर रहा है, मुझे छुट्टी चला जाने दे। क्यों तुम मुझे ललकार रहे बार बार? सच्ची बात इसी लगे जणु आंख में आंगली दे दी। मैं तेरी आंख दोनों फोड़ दूंगा, ज्यादा बोलेगा तो। अच्छा। हाँ। तू तो अपनी घरवाली को कहता है। हाँ। तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं रही। क्या जानते तू? सुन मेरी बात। बता। भाई, थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता। सीता माता पे उंगली उठा रहा है, जवाब दूंगा। अच्छा लगे तो ताली बजाना। देखो इसका जवाब क्या बनाया, बोल। भाई, रावण के घर रह के सीता कहाँ सती हुई, साफ कहूँ। जब हुई, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तने, पिंगला आली बात तने, और सुनी नहीं अन्यायी। बोल बाबा भरतरी महाराज की। पिंगला के बारे में तो सब जानते हैं, गुरु गोरखनाथ की योग माया थी, लेकिन दुनिया को दिखाने के लिए राजा भरतरी ने क्या कहा? दोबारा बोल। भाई, पिंगला आली बात तने और सुनी नहीं अन्यायी। वा चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदकार लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदकार लुगाई। जिनका तू नाम ले रहा है, वे इतने पवित्र नाम है, उनकी हम पूजा करते हैं मंदिरों में। अच्छा। हाँ। तू अपने मजहब की तारीफ कर रहा है मेरे सामने? बिल्कुल है मेरा मजहब तारीफ करने लायक। तेरे मजहब से ज्यादा मजहब हमारा काबिल है। सबसे पुराना मजहब हिंदू धर्म है, सनातन धर्म है, वैदिक धर्म है। मुसलमान धर्म है। सबसे पहले मुसलमान थे। सन 1600 ते पहले एक भी ढूंढिया नहीं था, तुम तो आके बस गए देश में। हमारी नौकरी करता है, हमारे मजहब की बेइज्जती करता है। कोई नहीं, मुगल शासन है, धोखे ते राज। देख, तेरे मजहब के बारे में क्या क्या बताता हूँ तुझे। कदे पिट जा तू। पिटेगा तू। के कहेगा? सुन मेरी बात। कैसे? भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। और तम के करो? के करें बता? तम रुक्के दे दे, बांग लगाओ, बहरा उसे जान के। हाय, रुक्के दे दे, बांग लगाओ, पर बहरा उसे जान के। तुम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खम्बे में जब हज करने जाते मक्का मदीना, जिसके दर्शन करे उसे शैतान बता के उसके भाठे मारे है। तम खम्बे में भाठे मारो, मक्के में तान तान के। तम खम्बे में भाठे मारो, मक्के में तान तान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। ओ, हाय, बिल्कुल नहीं, तेरी बातों का जवाब देता हूँ। तुम हिंदुओं की औकात क्या है हमारे सामने? औकात कैसे नापी जाती है? मैं बताऊंगा कैसे नापी जाती है। तम करो गुलामी बीरां की। जब तू मेरे पैरों में पड़ गए, तेरे तै के अरे तुझे बता रहा हूँ, तुम किसे किसे काम करो। थारी लुगाई न्यू कह दे, हाँ। सुनो जी, मेरे पैर में दर्द है, मेरे पैर दबा दो। हाँ। मेरे सर में दर्द है, मेरा सर दबा दो। हाँ। मेरे सूट पे प्रेस कर दो। इसे भुंडे भुंडे काम करो थाम। बस थारे तो, तुम तो सात सात ब्याह कर लो, म्हारे तो एक ही होवे। हम तो उसने जीवन साथी समझ के सेवा उसी की करे हैं। उसकी गुलामी करो। वा म्हारी करे, हम उसकी करे हैं, बस न्यू जी लाग जा है। ओहो। और के? बस कितने बढ़िया काम करो, शर्म नहीं आती? इसमें शर्म की कैसे? अरे डूब के मर जाना चाहिए ऐसे आदमी ने। जीवन साथी से बड़ा कोई साथी नहीं होता। ओहो, जीवन साथी। हाँ। जीवन साथी, पता ना कितने साथी बनाए डोले। ऐसा कुछ भी नहीं है। सुन मेरी बात। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सैं, मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकड़ खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकड़ खावे, अरे मत ना कर बुराई। शेर खान, क्या चाहता है तू? मैं छुट्टी ना जाऊं? छुट्टी तो जा, नहीं, पर मेरी बात सुन के जा। कभी मजहब की बात करता है, कभी लुगाई की बात करता है, तेरी लड़ाई मेरे ते बात क्यों नहीं करता तू? इब मेन पॉइंट पे आ जा। बता। तू अपनी लुगाई को पतिव्रता बताता है? हाँ है। अपनी सोमवती को पतिव्रता बताता है? 16 आने है। 16 आने नहीं, उसते गिरी हुई औरत पूरी दुनिया में नहीं है। शेर खान, शेर खान, शेर खान, लाल बना दूंगा, तन्ने बता रहा हूँ, शेर खान। वा तो सबसे टुच्ची लुगाई। अरे तू पिट जाएगा, मजाक बहुत होली तेरी। मजाक ना, सच्चाई कही है। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंह ने तेरे फोड़ दूंगा। अरे मत आगे अल्फाज लिकाड़े, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। शर्त कैसी? बोल। अब 15 दिन की छुट्टी, तू जा। अच्छा। मेरी टाल है। ठीक है। और 15 दिन में तू ये साबित कर दे कि मेरी पत्नी सोमवती पतिव्रता नहीं है, बदचलन है, गिरी हुई है। हाँ। तो जा, मैं फांसी पे चढ़ जाऊंगा। अगर शेर खान पठान ये बात साबित नहीं कर पाया, तो शेर खान फांसी पे लटक जाएगा। पक्की बात है सज्जनो? बिल्कुल। लगा ली शर्त? शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। अरे शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले रे, जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कहे सबके बस की ना अरे करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई? मुंह पे राख लगाम शेर खान, तो हो जा यही लड़ाई। अरे मुंह पे राख लगाम शेर खान, हो जा भी लड़ाई। शर्त लगा ले, इसी बात पे जीने की होड़ छोड़ दूंगा। अर शर्त लगा ली शेर खान तै के मुंह नै तेरे मोड़ दूंगा। या तो बता दियो, मैं सचमुच का शेर खान कोन्या, कदे थारा धोरा के घड़त बना द्यो मेरी। ऊपर दूती नै बोलूं। अरे मोहतरमा, सै के कोई महल में? अरे दूती, इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या फिर सुनती हो तो मन्ने जवाब दे। कौन है तू जो इतनी जोर से चिल्ला रहा है? ओहो, इतनी मीठी आवाज ले रही बैरन, पहले नहीं बोल देती? क्यों? क्यों? हाँ, क्यों? तेरे तै जरूरी काम है, ऊपर बुला ले, पर चौबारे में तेरे तै बहुत जरूरी काम है। मेरे से क्या जरूरी काम है? पूछेगी नीचे तै, ऊपर नहीं बुलावे। ना, पहले बता दे, देख फिर बुलाऊंगी ऊपर तो। नाटै है ताऊ। अच्छा, तो नीचे तै बताऊं पहले, फिर जाऊं ऊपर। हे रे गिण के दे लिए बोल 300। अच्छा। हे रे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे। रे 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 रे, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। आहा, रे दूती। ए, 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 दूती। ओ बेटे। भाई दूती, तेरी डांस नै देख के सारे खुश हो गए। यो ताऊ तो नू कह रहा, भाई हाँ भर दे, जब मन्ने भी ऊपर लेके चाली। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार सूं। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। फिर तुझसे करूँ गुहार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार। रै ला दूं ठाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। और भाई अंकित जी के ताऊ जी है हीरालाल जी, 1000 रुपए पहले, 100 रुपए और 1100 रुपए का इनाम देते हैं। हीरालाल ताऊ जी का बहुत बहुत धन्यवाद। भाई धर्मा सरपंच भी पहुंचे हैं मंच पर, आइए भाई, स्वागत है आपका, आइए। अरे तेरे तै काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे तै है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। कुवाड़ खोलती कोन्या बैरण। कुवाड़ खोलती कोन्या। रै बण री लाठ चौबारे वाली, रे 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 रे, खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। अरे रे रे, खोले नहीं किवाड़ बाट चौबारे आली रे, खोले रेशमी। नाम शेर खान है, इस हिंदुस्तान का मैं सेनापति हूँ और आप तै बहुत जरूरी आस लेकर आया हूँ और मेरा काम पूरा करेगी तो तेरी धन तै गोज भर दूंगा। रे मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। अरे मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। जाट चौबारे वाली रे, रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट बाट चौबारे वाली। बड़े बडेरे कहा करते, काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार है, वो आएगी एक दिन, पर इन हुस्न वालों का एतबार नहीं, इन हुस्न वालों का एतबार नहीं। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। अरे डायन, डंकणी, भूतणी, पिचासणी, माणस खाणी, तू मेरा स्वागत करे है? अरे? अरे स्वागत करने किसका आई है? मुझे तो ये लगता है तेरे स्वागत करने का आरते का थाळ का दिबला ही हो, बुझता ही ना हो, तो पता ना कितने स्वागत करती होगी रोज। आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं तो मेरी मातृभूमि, अपने घर को आखिरी बार देखने आया हूँ। आखिरी बार? अरे पापण, तेरे कारण, तेरे कारण मेरे हिंदू समाज की नाक कटगी, मेरे सामी क्यों आगी? पिया जी। मन तो ऐसा करता अपनी तलवार तै तेरी गर्दन कलम कर दूं। आप कैसी बात कर रहे हैं? लेकिन तेरे नापाक खून से मेरी तलवार ही गंदी होगी, तेरा किमे नहीं बिगड़ेगा। इतने दिनों के बाद आए हैं आप और आकर के अपनी पत्नी से इतनी रूखी रूखी बातें कर रहे हैं, आखिर क्यों? मैं तेरे से कोई बात वार्तालाप नहीं करना चाहता। मैं तो इतना कहूंगा, यो मेरे बाप का महल है। मेरा बाप जसवंत सिंह इस महल में रहा करता, वो शहीद हो गया। इस महल के अंदर जब तू कुकृत्य करती होगी तो उसकी आत्मा जरूर देखती होगी तन्ने। पिया जी। वो तन्ने कोन्या, मन्ने धिक्कारती होगी, कित तै ठा के ल्याया इसने। और गलत काम, आप कैसी बात करें, मुझे तो कहने में भी शर्म आ रही है और आप तो बोल रहे हैं पिया जी, वो भी अपनी पत्नी के लिए। एक काम कर, अपने लत्ते ठा, इस महल तै बाहर लिकड़ के मेरी तरफ तै कुछ भी कर। क्यों? पर मेरे महल में गलत काम मैं नहीं होने दूंगा। पर आप मेरी गलती तो बताइए, ऐसी मैंने कौन सी गलती कर दी पिया जी, जिसकी आप सजा मुझे इतनी बुरी दे रहे हैं? मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? निकल जा मेरे महल से। बदकार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार ने। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। अरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले इस महल के अंदर मैं अपनी पतिव्रता नारी सोमवती को छोड़ के गया। तेरी शक्ल तो उससे मिलती, लेकिन तेरे कर्म उससे नहीं मिलते। पापण, निकल जा मेरे घर से। अरे पिया जी, मैं आपकी वही सोमवती खड़ी हूँ। मेरी शक्ल भी वही है, मेरे कर्म भी वही है, लेकिन मुझे लगता है मेरे खिलाफ आपके जरूर किसी ने कान भर रखे हैं पिया जी। मेरी सोमवती थी नार सती। हाँ। सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे इस बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान, तू शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। ओ छळियारी, नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है छळियारी। नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? हाय वेश्या आळा पेशा कर री। वेश्या? कितने गलत कर्म कर रही तू, कितनी डूबगी। आप कितना गलत बोल रहे हैं, आप कितना डूब जाओगे। मुझे तो सुन के भी बड़ा अचंभा हो रहा है पिया जी, कि आप अपनी सोमवती, अपनी पत्नी के लिए आप ऐसे शब्द बोल रहे हैं और बिना बात के। ओ सोमवती बेईमान। बेईमान? तेरा मैं कोन्या, इब आशिक शेर खान। शेर खान? धरती में गड़ गया जब सुण्या तिल का निशान। अरे साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया। पिया जी, दुनिया में पिट गया बदनामी का ढोल। और ये शेर खान, ये कौन है शेर खान? तू बता कौन है? पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना खाण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की। तो फिर कौन है शेर खान? मेरी सासू का चीज जरूर सै, नाश कर गया म्हारा तै। 100 रुपए हीरा लाल जी एक बार फिर देते, आपके 1300 हो गए हैं। 100 रुपए धर्मपाल बोरा जी ने दिए, धन्यवाद। 500 रुपए उद्दनवास गांव की तरफ से आते हैं, ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। और सुन ले सोमवती मेरी बात। जी। वेश्या आळा पेशा कर री, देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। दिख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। अच्छा, एक बात बता। जी। मन्ने कोए चिट्ठी गेरी मैं आऊं था? नहीं। जब मेरे आने की सूचना ही नहीं तेरे धोरे, तो ये घड़ी बांध के, ये होठ रचा के किसका इंतजार कर रही थी? पिया जी, मैं तो आपके आने का इंतजार कर रही थी। बीरो पंच जी 100 रुपए देते हैं और 100 रुपए मेरे बड़े अच्छे मित्र पवन यादव जी आए हैं सराय सुराणे से, वो भी देते हैं। और 100 रुपए वीरेंद्र सिंह गोपीचंद सरपंच, 100 रुपए नित्यानंद साहब दुगेड़ा देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। 200, 100 रुपए दे बेटा। फिर बणी ठणी, रे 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 रे, फिर बणी ठणी। मन्ने तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? इब खुली फिरिए मन की करिए, इब नहीं आने वाला मैं। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। अच्छा। मैं तो 24 घंटा आपका ही नाम लेती रहती हूँ और किसी पराए मर्द के बारे में पिया जी मैं तो सपने में भी नहीं सोच सकती। और आप तो मेरे पर छाजू राम भुनगड़ा गांव से 100 रुपए देते हैं। हरिराम मुखराम जी 100 रुपए दे, धन्यवाद। सोमवती, बेटा ब्रजेश, आप लिख लिया करो, रागनी का थोड़ा सा फ्लो टूट जाए, सुनने वालों को भी, गाने वालों को भी। लिख लिया करो, पाछे बोल देंगे। उठने में दिक्कत हो ही नहीं। हो। कह बेगराज मेरी लुटी लाज, कह बेगराज मेरी लुटी लाज, अब जान तलक भी। कह अमित चौधरी, कह अमित चौधरी, भाई झूठा यो संसार है। अमित चौधरी। अरे झूठा यो संसार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार, ब्याह तेरे नाल में। महलों में कौन खड़ी बदकार है। महलों में कौन खड़ी बदकार है। आरते के थाल में ठोकर मार के आगरा वापस आ जाता है। चांद की तारीख। जिल्ले इलाही। फांसी तोड़ने का टाइम हो गया, लेकिन इस लड़की ने मुझे अपना चेहरा नहीं दिखाया। अब हाँ। मैं इस लड़की से बात करता हूँ, तू थोड़ा पीछे रहना। ठीक है जी। कलाकार को अपना चेहरा दिखा देना चाहिए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। तेरी टोपी भी पाट रही है, धो ले कर ना, कितना बड़ा साध संगी बना। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। वो तेरी सलाम इसने दोबारा कर। सलाम वालेकुम महाराज। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह बरकातहू। शुक्रिया। मुझे अपना शक्ल दिखा दे। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। मैं तुझे 10,000 सोने की असरफी दे दूंगा। महाराज, मुझे नहीं चाहिए। 50,000। नहीं चाहिए। 1 लाख। नहीं चाहिए महाराज। क्या चाहिए? मुझे आपसे चाहिए सिर्फ एक वचन। वचन? जिल्ले इलाही। हाँ। वचन मत दे दीजियो। क्यों? जो वचन दे दिया ना, तो प्रीति लठवाल वाला काम हमें करना पड़ेगा। मतलब नाचने गाने का? हाँ। अरे तू पागल तो नहीं? ये वचन में कुछ और। जा तू ताऊ के 100 रुपए लेकर जा। हाँ। लड़की, अगर तू चेहरा दिखा दे जी। तो मैं वचन भी दे दूंगा। तो महाराज, पहले आप वचन दीजिए, फिर उसके बाद चेहरा दिखाऊंगी। एक, दो, तीन। ठीक है महाराज, अब आपने मुझे वचन दे दिया और अब मुझे सुनिए, आप सुनिए, मैं वचन से आपसे क्या मांगना चाहती हूँ वचनों में। ए रे राजी होके मांग लिए। खुश हो जा। ठीक है महाराज, खुश हूँ मैं। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी होके मांग लिए, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। तेरे को दिखाई दे रहा है? जी बिल्कुल। आज अगर मेरी सभा में चोर है तो उसका नाम बता, गाम बता। चोर को मैं पकड़ के धर्मा पहलवान को सौंप दूंगा, फिर यो जाणे अर चोर जाणे। अच्छा। हाँ। तो महाराज, नाम भी बताऊंगी, गाम भी बताऊंगी और नाम भी बताऊंगी। अच्छा। जी। लेकिन क्या? ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे शेर खान से। ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे सारी रात जाग के काटूं जियारा मेरा ग्यारी में। नाम बता, नाम बता, उका गाम बता। अच्छा। या फिर एक काम कर। क्या? हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिखे शेर खान से, हैं? शेर खान से रे नाम चोर का। चोर। जहरी हसत थारी में। शेर खान से नाम चोर का, जहरी हसत थारी में। ये चोर है? जी। जिल्ले इलाही। धर्मा, ये तो तेरे ते थोड़े घाट ही मोटा है, ये तो मुश्किल ही कब्जे में आओगा। ये सेनापति है। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन महाराज, ये बहुत बड़ा चोर है, आपको पता नहीं है। बोलो। मैं बताऊंगा, तेरे भूल लाग रही है। किस बात की? इसके 1 फुट लंबी डाढ़ी थी। ओहो। यो शर्त जीत गया। अच्छा। इन्हें खुशी खुशी में डाढ़ी कटवा दी। अरे कोई नहीं महाराज। तेरा चोर होगा कोई ऐसी शक्ल का। अरे यही है महाराज, इसे ढोलक को कैसे भूल सकूं मैं? यो चोर है। यो ही चोर है महाराज, ये मोटा यो ही चोर है। एक बात बता। हाँ। इसा कौन सा लुट्या माल तेरा, इसा कौन सा लुट्या माल, तन्नै चाहिए भेद बताणा। दिखे 15 रोजी, हे रे 15 दिन धोरे डाटा यो, थारा नहीं हर्जाना। 15 रोज धोरे डाटा यो, थारा नहीं हर्जाना। लड़की। जी। कितने दिन रहा तेरे पास? पूरे 15 दिन। 15 दिन? जी। ये भीत में पाणी मरा है भाई, 15 दिन की छुट्टी लेके गया था यो। मैं तो हाँ गयो जी, सोमवती के धोरे। याद कर ले कभी इस ना, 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 इससे तो कोई मतलब ना, पहली बार देखी है मैंने तो यो। अच्छा। मेरा कोई मतलब ना जी। लड़की, मुझे तो नहीं लगता चोर है। महाराज, ये चोर है। तेरा क्या क्या लूटा इसने? महाराज, इसने मेरे घर से मेरे चांदी की पायल एक जोड़ी, ओहो। मेरे सोने के कड़े, हाँ। मेरी तीन अंगूठी और महाराज 1 लाख रुपए। ओहो। और एक इतना बड़ा पतीला भी था महाराज, जिसमें म्हारी वो बना करे बिरयानी, वो भी ले गया ठा के। अरे बेईमान, पतीला तो छोड़ देता रे। जिल्ले इलाही। हाँ। न्यू बताओ, हाँ। नाचने गाने वाले के यहाँ पतीला। सोने की चैन, पतीला, हो जाएगा रे। चमचा, कहाँ से आए? बेलना भी है। इसका मतलब फूकनी भी है। नहीं, जब तुझे इतनी बात पता है, फिर तू चोरी करके लाया है? क्यों करूंगा, मेरे पास कोई कमी थोड़ी है। इसने सब पता है महाराज, ये एक नंबर का चोर है। लेकिन लड़की, झाड़ू तक चोरी करके ले जाए, बताओ। शेर खान। जी। शेर खान, खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। हो ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, यो फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। लड़के, यानी कि नौसे अंकित के ताऊ जी एक बार फिर 100 रुपए देते हैं। इन्होंने 1400 रुपए कलाकारों को दे दिए। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। परसराम जी। जी ने 100 रुपए दिए और 100 रुपए रतिराम बोरा जी ने दिए। बहुत बहुत धन्यवाद। आइए। बेटे, माइक लो। आखिरी बार पूछता हूँ लड़की, क्या तेरा चोर यही शेर खान है? यही है महाराज। अगर तू झूठी लिकड़ी तो सजाए मौत दूंगा। बिल्कुल मंजूर है। हट जा पीछे। शेर खान। जिल्ले इलाही। इसी तिसी ना करवा दिए जिल्ले इलाही की। किमे गलती होगी हो, नशे नुशे में तू किमे लिया हो काढ़ के, भी बात मैं संभाल लूंगा। जिल्ले इलाही, मैं क्यों लाऊंगा, क्यों नशे में चोरी करता हांडूंगा? कमी है मेरे धोरे। तो तेरे पे इल्जाम लगा है, जो पूछूं साफ साफ बता। बिल्कुल सही बताऊंगा। यो भरा हुआ भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी कर रही सै परेशान मन्ने। झूठ बोल के, हाँ। अरे झूठ बोल के नहीं बचे, आज लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात, नहीं देखी? सच्ची बात है। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह राजी की कसम खा। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह मोहम्मद अल्लाह खाजी की कसम। अरे राजी। राजी की कसम जी। नूरे बीबी फातिमा मक्का मदीना आबे जमजम नीर की कसम खा के तूने इसको नहीं देखा, इसकी शान शकल को नहीं देखा। नूरे बीबी खातिमा। फातिमा। आबे खमखम खीर। खम्मा खदीना। अरे सही बोल। मुझ पर उर्दू कम आवे जी। चल तो ठीक है, अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, इरफान की कसम, इमरान की कसम। अरे कितने ले रहा है बेईमान? 40 है जी। और घरवाली? सात। ब्याह को कितने दिन हुए? 3 साल। सात पत्नी, 3 साल। 40 बालक। धर्म में कौन सा एवरेज है भाई? ये तो कूतिया के बच्चे भी फेल कर दिए। सब अल्लाह ताला की देन है जी। एक काम कर। हाँ। ले भी दे। ये ठाणी हाथ कुरान तने। ला इलाहा इल्लल्लाह। सुम्मा आमीन। ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। लड़की, तू आ जाए भागा, झूठी बेईमान। महाराज। क्या महाराज की बच्ची है? झूठी। मैं झूठी? एक पक्का और सच्चा मुसलमान पठान कुरान शरीफ की कसम झूठी नहीं खाता। अच्छा। तू लालच के चक्कर में, हाँ। तू कोई ज्यादा मोटा कोई कांड करती। महाराज। तू तो प्लान बना के आई है। महाराज, मैं क्यों बनाऊंगी प्लान? नहीं। जब तो मुंह ना दिखा रही हूँ। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रख के, हाँ। अकबर की शालीन अदालत ने शालीन वाकयात पर गौर फरमाया, हाँ। और सरे हुक्म को करार देके ये पाया गया कि लड़की निर्दोष नहीं, दोषी है। दोषी है। हिंदुस्तान के सेनापति पे झूठा इल्जाम लगाने के जुर्म में इसको महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया जाए। वाह। महाराज। वाह। ये पता चलेगी, आजा। महाराज, हाँ। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूं, मैंने आपसे झूठ बोला है, तो महाराज ठीक है, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर है, लेकिन कहते हैं कि मरने वाले की मरने से पहले एक आखिरी इच्छा पूरी की जाती है। आखिरी इच्छा? आखिरी इच्छा महाराज मेरी ये है, मरने से पहले अपनी जान की बख्शीश को छोड़ के कुछ भी मांग ले। नहीं मांगती महाराज, मुझे ऐसी जिल्लत की जिंदगी नहीं चाहिए। क्या चाहती है, बोल। इस शेर खान से मैं सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ महाराज। बस? बस। उसके बाद मुझे चढ़ा देना फांसी पे। करवा दूं 5 मिनट बात? आ जा भाई शेर खान, कर बात। करने वाली है, तू कूद कूद के क्या साबित करना चाहती है? क्या साबित करना चाहती, सुन ले मेरी बात। कूद कूद के मरेगी जी यू। कह दे अपनी बात। ऐ साची बात कहूँ सुन और एक मिनट भैया, 200 रुपए पहले, 200 रुपए अब। वीरेंद्र नेताजी तो गेड़ा वाले देते हैं। लिया भैया, 2 मिनट रहगी थारी, जल्दी बताओ। है साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी सै? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। अरे, इस चाप सिंह की? हाँ महाराज। ओ शेर, हेलो, ए, इधर आ। मैं ससुराल अपनी, ससुराल जा रहा हूँ अपनी। आजा, आजा, मैं तन्ने शमशान भेजूंगा। उरे ना, इधर आ। हो गया फैसला। बेटी, अगर तू सोमवती है तो भिड़ते ही आके कह देती। अरे महाराज, इसने जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। जाल को भी तोड़ना था, टूट गया जाल। जी। अरे शेर खान, इधर आना। जिल्ले इलाही, मेरी नमाज का टाइम हो रहा जी। साले, तेरा कलमा पढ़ूंगा रे। अरे नीच, तू सच्चा आदमी तो सै, कुरान खा के झूठी तो नहीं खा सकता। अब तू न्यू बता दे, या तो तू झूठा, तेरी कुरान झूठी। मैं झूठो जी। जब तैने इसकी शक्ल देखी नहीं तो जांघ पे तिल का निशान कहां ते देख लिया? सुनो तो सही जी। के सुनूं? 2 मिनट बात और कर। ए! अब चाप सिंह को बाइज्जत बरी। हाँ। और शेर खान पठान को सजाए मौत। रुक जाओ जी, रुक जाओ। मौत, फांसी पे। तो बात करवा दो जी, 2 मिनट। क्या करेगा 2 मिनट में? तू धर्म बाहण सै सोमवती। Hello, hello, hello. बाहण, इब बेबे कह रहा मन्ने। बाहण मत बनिए। इब तक हेलो, इनका बेबे भी चाल है। हेलो। तू धर्म बाहण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी सै। भाई अमित चौधरी ने बंद करया। भाई अमित चौधरी ने बंद करया, सतबीरों का अजमाना। अरे हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। धन्यवाद। बोलिए हिंदू सनातन धर्म की। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे, रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी, मैं लागू कती कुंवारी री, लागू कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। सीने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे। कि प्यासी ने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और जे ना मान्या ते मरवा दूंगी तने पूरणमल बदमाश जले। पहली कली में क्या बोली? आह! अरे तेरे पिता की वृद्ध अवस्था, तेरे पिता की वृद्ध अवस्था, मेल मिल्या एक सार नहीं। ऊंट की गैल्यां बकरी का होता देख्या उद्धार नहीं है। सलेभान बूढ़ा हो गया, रह्या जोड़ी का हकदार नहीं। सूना पड़्या सुहाग कती, अच्छा लागे संसार नहीं। प्यार निभे ना बूढ़े गैल्यां, प्यार निभे ना बूढ़े गैल्यां, मन्ने तेरी तलाश जले। अरे हूर मेनका संग विश्वामित्र ने प्रीत निभाई अक ना, चमन ऋषि ने वीर सुकन्या की बता प्यास बुझाई अक ना। चंद्रवती उद्यालक के घर ब्याहली बण के आई अक ना, शिव जी गेल्यां पार्वती की हुई थी ब्याह सगाई अक ना। जाग्या इश्क कसाई अक ना हो, जाग्या इश्क कसाई अक ना। मत ना करे निराश जले। ना मत मरवा दूंगी पूरणमल बदमाश जले। प्यासी ने पाणी प्या दे। ये कहने लगी, ऐसा तो है नहीं पूरणमल कि तेरी कभी शादी ही ना हो, कभी ना कभी तो होगी, लेकिन अगर मुझसे कर लेगा तो मेरे भी दिल की तमन्ना पूरी हो जाएगी। सोच ले, एक तरफ तो राजमहलों का ऐशो आराम है और दूसरी तरफ मेरी बात ना मानने पर तेरी मौत है। किस बात को पसंद करना चाहता है, तेरे ऊपर है। और क्या बोली, कैसे? शकुंतला ते प्यार हुया, शकुंतला ते प्यार हुया, दुष्यंत मिल्या था जिब वन में। सत्यवान का सावित्री ते जोड़ मिल्या बाळकपण में। जोबन ले हिलोरे पूरण, आग उठे मेरे तन में। मन की चाही कर दे पूरण, इच्छा जाग रही मन में। तन मन धन अर्पण कर दूंगी, तन मन धन अर्पण कर दूंगी। मन्ने बणा लुगाई खास जले। ओ ना माने ते मरवा दूंगी पूरणमल बदमाश जले। प्यासी ने पाणी प्या दे। ओल्ड is gold कहावत है एक, और यहाँ सच में ही सारा का सारा जो मंच पर उपस्थित है, वो खरा सोना उपस्थित है। बहुत दिन के बाद आज गुरुजी हंसराज जी मिले हैं, और किसकी कविताई है वो भी सुनो, क्या बताया है। हे रे एक ओड़ ते, एक ओड़ ते रंग महल्यां का, एक ओड़ ते रंग महल्यां का, मिल रह्या सै आनंद तने। एक ओड़ तेरी काया का कटता दीखे फंद मने। ए दोनों में ते एक देख ले, कुण सी बात पसंद तने। मैं तिरिया तू जात मर्द की, करती ना पाबंद तने। छंद छांट के धर दिया हो, छंद छांट के धर दिया। रुशिपाल करे बकवास जड़े। ना माने ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पानी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जड़े। ओ ना माने ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पानी प्या दे। तेरे झांझ के मां बैठी गोरी। जय हो। राम रट के। अरे! के ओढ़ना संगवा ले तेरा हो, यो पल्ला लटके। नू कहण लगा नौरतने, देख बहुत देर होगी है बातचीत होते होते, पर एक बार तू कम से कम अपना ओढ़ना संगवा ले, यो लटकन लाग रहा है। के कहण लग गया? ए रे झांझ के मां बैठ गोरी राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ए रे झांझ के मां बैठ गोरी ओ राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। हे रे मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और साली। तन्ने दे दी राम राम मुंह बटवे से आली। तन्ने दे दी राम राम मुंह बटवे से आली। मैं तेरा झोला ठा लूंगा, तू ले पेटी की ताली। हाँ। धन धन सै तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। ओ धन धन सै तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। ओ धन धन सै तेरे मात पिता ने लाड लड़ा के पाली। डूंगे ऊपर चोटी काली। हाँ। डूंगे ऊपर चोटी काली। ओ नागन से लटके, ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। और फिर से हनुमान अंकल जी 100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, उनका तहे दिल से धन्यवाद। नू कहण लग्या नौरतने, जहाज में जितने माणस थे सारे के सारे सो लिए हैं। अब या तो तू जग रही है या मैं जग रहा हूं। या तो एक बार घूंघट उठा के मुंह दिखा दे, मैं किसी है, के कहण लग गया? नू कहण लग्या, मेरी माँ ने नहीं बेरा तेरा मेरा ब्याह हो गया है, और जब घरां जावांगे बड़ी लड़ेगी, नाराज होवेगी, और जितने मेरे यार दोस्त हैं, जब उनने बेरा लागेगा के ब्याह कर लिया और बताई नहीं, लुकमा ब्याह कर लिया, सारे के सारे लड़ेंगे, दोष देवेंगे। के कहण लाग्या? मेरी माँ भी राजी हो जागी जब घरां बड़ेंगे। जितने मित्र प्यारे सैं मेरे सारे लड़ेंगे हो, जितने मित्र प्यारे सैं मेरे सारे लड़ेंगे। लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ दोष धरेंगे। हाँ। देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। ओ देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। ओ देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। पड़ेंगे गलूर हूर, पड़ेंगे गलूर हूर, काटे काट के। ओ पल्ला लाट के, ओ संभाल तेरा हो, पल्ला लाट के। अरे रोहतक का जिला हमारा, हाँ। हरियाणे में नाम। हाँ। सोनीपत से लागती पाणछी सै गाम हो। सोनीपत से लागती पाणछी सै गाम। आस्की में सांग सीख्या जमींदारां का। हाँ। लक्ष्मी चंद गुरजाटी आले गंगा जैसा नाम। ओ लक्ष्मी चंद गुरजाटी आले गंगा जैसा धाम। ओ लक्ष्मी चंद गुरजाटी आले गंगा जैसा धाम। मांगेराम ने सांग सीख्या। ओ मांगेराम ने सांग सीख्या। लोटे बैठ के। ओ ना संभाल तेरा हो, पल्ला लाट के। ओ ना संभाल तेरा हो, कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। चांद बरगा सै नूर तेरे चेहरे का। इब कहवैगा तू कती कच्ची लागे सै। तन्ने देख बाद ना होश रहा मेरा। इब कहवैगा तू परी सी लागे सै। मन्ने अच्छा कोनी लागता यो काम यो तेरा, अच्छा कोनी लागता रे काम यो तेरा। गुंडा आली फील्ड में मशहूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। मेरी रूह तेरी रूह ते अटैच हो री सै। मैं तन्ने पाण ताईं वरत करूं सूं। मन्ने तेरी गेल लाइफ स्पेंड करणी। मेरी रूह ते पूछ, मैं तेरे पे मरूं सूं। अमित चौधरी साथ तेरा, इस बात पे अंजलि गरूर करे सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। ए भाभी। अरे देवर जी। हाँ। अरे क्या बात है देवर जी, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। अच्छा। अभी तो 4 भी नहीं बजे। मेरी छुट्टी कितना बजे होया करे? 5 बजे। भारी, 3:30 बजे होया करे मेरी छुट्टी। अच्छा। हाँ। चल कोई बात ही नहीं, तेरी छुट्टी अगर 3:30 बजे होती है, अगर तू जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में? मैं क्या कर रही हूँ? मन्ने न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदो थो। अरे कोई बांदा नहीं, मेरी बांदी थी। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं पता करूंगा। अरे देवर, तुझे तो खामखा बहम हो रहा है। अच्छा। मेरे साथ कोई नहीं था, मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी, कुआड़ मां के मूछ दिखे थी। अरे मूछ नहीं, मेरे बाल दिखे होंगे, नू पड़े होंगे। ये बाल तो तेरे स्ट्रेट सीधे हैं, घुंडीदार दिखे थे। देख देवर, हाँ। कोई नहीं था। मुझे तो तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। क्यों? तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं आज। अच्छा। हाँ। और? तेरे लत्ते भी देख कैसे गीले गीले से हो रहे हैं। भाभी, लत्ते तेरे भी गीले हो रहे हैं। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं अपने हिसाब से काम करूंगा। क्या करेगा तू? मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। हाँ। हाय रे, किस ते तू बतलावे से? अच्छा। भाभी, ना शर्मावे से? मैं? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किसते? हाँ। किसते? हाँ। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ साउंड वाले, ओ भाई साउंड, ओ अभी। और यो क्या कर रहा था देवर? तू क्या कर रही थी? मैं तो नाच रही थी। मन्ने तो सोची भाभी मेरी गैल खेल रहे हैं, मैं भी खेल लूँ। हाँ, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। क्या चीज के? तू भी देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। बात को गुमराह मत करो भाभी। अच्छा। गैर मर्द की। अच्छा। गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओ तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से। क्यों कड़वे त्योर लगावे से? किसते? किसते? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, देवर, ए देवर, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, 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 ओ भाभी। ओ अभी। अच्छा, नू बता देवर। तूने सच में कुछ देखा? सब कुछ देख लिया। सच में? सच में। खामा की? तेरी माँ की, सब किमे देख लिया और मैं और मेरो बाबो दोनों देख्या हम। तेरा बाबो भी? हाँ, दोनों उकड़ू बैठ के देख्या था। एने तक दिखे कम से, एने मैं बता रहा था के कहानी है इसे। अच्छा। हाँ। देख, कोई बात नहीं। अगर तूने सारी बात देख ली, तन्ने हर बात की मालूम पड़गी, हाँ। तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये तेरे मेरे बीच में बात रहनी चाहिए, पागल। अच्छा। पर तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए? सिर्फ तेरे मेरे बीच में। किसी तीसरे इंसान ने पता? ना, नहीं पड़नी चाहिए। तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। तीसरे इंसान को पता भी नहीं चलना चाहिए। पर तीसरे ने तो पता है जो कार्रवाई बैठा के गया है। अरे, उसको तो मैं देख लूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी भी सॉलिड बॉडी बना दूंगी। ये जो तेरे हाडे चुभ रहे हैं ना, अरे भाभी, चुभेंगे नहीं। शर्मा ले थोड़ी बहुत। क्यों? म्हारे खानदान की जो मान मर्यादा तन्ने सारी माटी में मिला दी। क्या कर दिया? छोटा है के है? अरे पागल, इतनी छोटी सी उम्र में इतनी टेंशन मत ले, मेरी बात मान जा। इस बात को खत्म कर। और देख, मैं रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। हाँ। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। मम्मी जी बोल, मम्मी जी। अरे तो मम्मी जी फिर कितने पापा जी बनाओगी? म्हारे खानदान की। अच्छा। म्हारे खानदान की इज्जत करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब। इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। यो काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपणा मेल मिलावे सै। अरे किसते? किसते? किसते तू बतलावे सै? अरे भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, नू बता देवर जी। हाँ। देख, मैं तेरे से आखिरी बार कह रही हूँ पागल, जो तन्ने देखा सब कुछ भूल जा और ये घर की बात घर में रहने दे। क्यों जी, ठीक है ना? ना मानो आप भी? ना भाई, नू ना मानां। गलत तू सै, गलत तू है, इसका फैसला होगा। ये 50 रुपए इस बात के दिए बेटा, नहीं है मत छोड़े। ये बात जो तूने, अच्छा, तेरी नजर में ये सब नॉर्मल था? नॉर्मल बात है। नॉर्मल बात है। अरे, दिल की बात होती है। अच्छा, सपोज that, yes. अगर मैं आगे से ना बताऊं, यो। मतलब मैं अपने भाई को ना बताऊं, यस। तू दोबारा इस चीज ना करेगी? सोचूंगी। सोचेगी? मन्ने सोचण का मौका ही नहीं देणा। मैं तो जाके अपने भाई तै बताऊंगा सारी बात। मैं नू कह रही हूँ, मान जा मेरी बात, फायदे में रहेगा, वरना शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के बहुत रूप होते हैं। तेरह रूप, तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह आली, कई रूप होते हैं औरत के। तेरा कौन सा रूप है? अभी तूने मेरा रूप देखे नहीं है। अच्छा। मैं नू कह रही, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, वरना तेरी ऐसी हालत कर दूंगी ना कि तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, बेशक तै मरवा दे। अच्छा। पर अपने भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? बताऊं ना बताऊं? के फालतू मत बोल देवर जी, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। निचोड़ दे, नींबू सा जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पावेगा। और वो बीज नाश का बोऊंगा। अच्छा। भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? मानूंगा नहीं। पिट के मानेगा तू? पीट ले। ना माने मेरी बात? ना मानूं। ना माने? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? मारेगा मेरी बात? इतना दुख, मैं छोटा सा था, मेरा भाई तन्ने ब्याह के ल्याया था, मेरी माँ मर गई थी, इतना दुख उस दिन नहीं होया। मन्ने न्यू सोच ली मेरी नई माँ आगी, पर माँ ही सी। इतना दुख जिस दिन मेरी माँ मरी थी उस दिन नहीं होया, जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा? हाँ। अरे, मैंने भी ये सोच करके अपनी कोख से किसी बच्चे को जन्म नहीं दिया, यही सोच करके कि तू ही मेरा बच्चा है, लेकिन मुझे क्या पता तू तो सांप है, सांप। यही सोच के कोख से बच्चे को जन्म नहीं दिया। हाँ। और उस कोख तै के के काम करण लाग रही है तू, शर्म नहीं आ रही? गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने, आहा। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते? क्या? किसते? क्या? किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। रे, रे, रे। आहा, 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 आहा। भागवान, सुणती कोन्या? अरे मैं तेरे ते ही कह रहा हूँ। हाँ बोल मेरा खसम, बोल मेरा हैंडपंप, बोल मेरा फूले हुए आम। अरे मान जा चूसी हुई गुठली, घणी बोले है। ई गुठली, मुंह तो सुथरा कर लिया कर कम से कम बोलने से पहले। मुंह मेरा सुथरा है, पर न्यू बता, जब मैं सुबह ड्यूटी करण गया, जब तो तेरा चांद सा मुंह खिल रहा था। हाँ। इब शाम को घर आया हूँ, तेरा मुंह गोभी के फूल की तरियां बुस्या पड़ा है, माथे में साढ़े तीन सलवट। भागवान, मैं तने मांडिया खुर्द के इस कुणबे में छोड़ के जाऊं हूँ, इतना बढ़िया मेरा कुणबा, ताई, चाची, बुआ, भाण, ताऊ, चाचा, भाई, भतीजे कितने बैठे देखे। हाँ। इतने बढ़िया परिवार में भी अगर तू खुश नहीं है, घणा ही बढ़िया परिवार है तेरा। तो कहीं खुश नहीं रह सकती। अच्छा, मैं नहीं रह सकती खुश? हाँ। नहीं रह सकती तेरे इस परिवार में खुश, तेरे साथ खुश। फिर के करेगी? इस घर का बंटवारा कर दे, इस बुढ़िया ने न्यारी कर दे, न्यारी। या मेरी माँ है, सुन, मन्ने रोक राखी, ना तो तन्ने काख में दबा के मार दे, किधर भूल गयो? देख कैसे हो रहे माँ बेटा दोनों, सरकारी माल खा खा के कैसे झोटे से झोटी सी हो रहे हैं। और के? और के? हम तेरी तरह थोड़ी है। हाँ, तेरी माँ ने तो सुखा के भेजी म्हारे। सुखा नी, इसको जीरो फिगर कहते हैं, जीरो फिगर। इन्हें टीबी की बीमारी कहे, जीरो फिगर। भागवान। जी। ईब तो तू मेरे कुणबे ते दुखी होके नू कह रही, मेरी माँ ने न्यारी कर दे, कुणबे ने न्यारा कर दे। तेरी माँ ने न्यारी कर, तेरा बाप ने न्यारा कर। बहुत ढूंगे मार मार के नाचे ये। एक बात सुन ले। हाँ, सही पिछाणी हूँ मैं। माँ बाप ने तो तू आज न्यारा कर रही है, इनते दुखी है। हाँ। कल ने तू मेरे ते भी दुखी हो, तू मन्ने भी छोड़ेगी? बिल्कुल छोड़ दूंगी। फिर हम तेरी बात नहीं मानेंगे। और घणी बोलेगी तो लाठी बज जाएगी। रहण दे। हाँ। आज मेरा मूड वैसे ही हो रहा है। तेरे मूड ने फूंक दूंगा मैं। हाँ। हाँ। मेरी बात सुन ले, या तो इस घर का बंटवारा कर दे। बंटवारा नहीं करूं। बंटवारा कर, ना तो मैं चाली अपने पीहर। कित जागी? अपने पीहर। एक बार जाके देख, मेरा सारा कुणबा बैठा, तने फेर उल्टी ले आवेगा। अच्छा, कह दे अपनी बात, के कहना मेरी बात सुन। आइए, हाँ। खुल गए। हे बोलगी, हो बोलगी, क्यों बोलगी तरारे में। हाँ। कहिए। बोलगी क्यों बोलगी तरारे में? बोलगी। हाँ। मैं तो बोलूंगी, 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 बोलूंगी। मैं तो बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी। अरे क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 10 लाख रुपए दिए, 10 लाख। और नू बोले, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है। कति ठोक के जवाब दिए। देख यूं बैठा मेरा बाप चश्मे वाला। हाय, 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 हाय। पिताजी बता दो कितने दिए पैसे, बता दो इसने। 10 लाख। हो दहेज प्रथा के विरोधी हो। 10 लाख दिए। विरोधी नहीं है, इन्होंने तो दिए हैं। अच्छा एक बात बता। हाँ। ले मैं फैसला कर ल्यो। कर ले फैसला। कड़े 10 लाख? देख, ये कड़े हैं, इनमें फंसा रखे तन्ने 10 लाख। ये गुट्ठी में? हाँ। ये तो 2 लाख की बनी होगी। 2 लाख की है, देखे 2 लाख। बचे 8। 8 लाख बचे। कहाँ गए? 6 लाख की तेरी माँ ने तेरे छोटे भाई के लिए गाड़ी दिलाई, कौन सी थी वो? स्विफ्ट। A10, Swift तो 11 लाख की आती है, अब तो A10 आ रही है 6 लाख की। A10 कौन सी? K10 होगी। K10। अच्छा। K10। छह, सात, आठ, दो बच गए। दो बच गए। हाँ। उसमें से तूने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। फिर? सारे खत्म। खत्म। हवा में उड़ा दिए सारे पीसे तेरे। ईब क्यूकर काम चल रहा है? मेरे पीहर से। तेरे बाप की ओड़ ते? यस। सब कुछ? My father. सब कुछ? यस, सब कुछ। ये टेंट कितना महंगा लगवा रखा है। अरे, यो भी मेरे बाप ने लगवाया है। ये गुब्बारे? ये गुब्बारे छोटे लाल पीले सब मेरे बाप के। ये साउंड? ये भी मेरे बाप का। ये मेरे कपड़े? मेरे बाप के। तेरे कपड़े? ये भी मेरे बाप की। यो चिंटू? मेरे बाप का। अरे नहीं। ए, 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 जीजी, तेरा मेरा गोत मिल गया, तू लिकड़ चल। सुन ले। तरारे में। अच्छा, क्यों बोल गई? तो सुन, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, बोलूंगी। बोलगी, अरे बोलगी की बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। देख शाणी, न्यारी होगी। बिल्कुल। लेकिन न्यारे होणे में फिर क्या होगा? क्या होगा? न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। अच्छा। सासू द्योर जिठानी किसते देवर कह के बोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। तू ही एक कमावे कुणबा ठाली पड़कर सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे से। मतलब जो मेरे भाई पढ़ाई पढ़ रहे हैं, ट्यूशन पढ़ रहे हैं, मैं जो इनके ऊपर पैसा लगा रहा हूँ, जी। पानी की तरह बहा रहा हूँ। सब पानी में। ऐसा नहीं है। क्यों? ये पढ़ के कोई पुलिस में लागेगा, कोई फौज में लागेगा, कोई आईएएस, कोई आईपीएस, कोई आरएएस, पता ना के के बनेंगे ये। हाँ, देख आरएएस, देख, तार ले, तार ले वीडियो, अपनी भाभी की तार ले। अरे देख, यो बनेंगे आईएएस। फोटोग्राफर बनाऊंगा इन्हें। अच्छा, मेरी मान जा, कोनी मानूं। मेरी मान जा, कोनी मानूं। मेरी मान जा बात इशारे में। हाय, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, बोलगी, बोलगी की बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाँ। ओहो। Chocolate ice cream. माँ और बाप। हाँ। उरै को आ। जी। माँ और बाप, भाई, भाभी। हाँ। देख मेरी छोटी छोटी बहन है। छोटी छोटी? हाँ। ये आपकी बहनें हैं सारी? ये सारी मेरी बहनें हैं। ये भी आपकी बहन है? ये मेरी जीजी, हाँ, छोटी। अच्छा। हाँ। मुझे तो नहीं लगता। ये भाई है सारे। ये सारे आपके भाई हैं? बिल्कुल। अच्छा। लगाऊं? लगाओ। भाई, अगर कोई छम्मा का भाई हो तो हाथ खड़ा मत करना, मेरा भाई तो हाथ खड़ा करके बताओ जी। और जो मेरी बहनें हैं, एक बार तुम भी हाथ खड़ा करके बताओ, जो मेरी बहन है। तेरा बापू भी ठा रा हाथ। अरे तो एक वोट बापू बढ़ावे, एक माँ बढ़ाओगी, जब भी तो जीतूंगा तेरे ते। अच्छा। हाँ, ये सारी मेरी बहन है। सारी तेरी बहन जी, सारे तेरे भाई। हाँ, एक बात बता। बढ़िया परिवार मेरा। सारे तेरे हैं? हाँ। तेरे इस बापू को और कुछ काम था क्या? बस यही काम था। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। इतना गहरा मेल गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। अरे हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे इतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में लीक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होती कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते हो जांगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे हो जागी, म्हारे हो जागी, हो जागी। म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी, बोलूंगी। ए बोलगी, ए बोलगी रे बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। आहा। हेलो। बैंजू, बैंजू खोल दो। बहुत अच्छे। हे, हे, आहा, आहा, आहा। अरे मारेंगे स्वागत तो। बात सुन। जी। अगर मैं न्यारा हो गया तो मेरे घर का ऊँट मटीला होणा फिर। अच्छा। कमाणे वाला मैं हूँ, चार भाई अभी कवारे हैं। हाँ। और मैं न्यारा हो गया तो चारों भाइयों का ब्याह होगा तो लोग न्यू कहेंगे इनके घर में पहले फूट पड़ी हुई है। अच्छा। हाँ। इनका ब्याह नहीं होगा। देखो, तीन लाइन कहूंगा, आपने अच्छी लगे तो मुझे बताना साहब। न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। ताली बजाने वाली बात कहूंगा, अच्छी लगे तो बजाना। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते ही घर में, हाँ। जो आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। बंद करो गुरुजी, जो आते घर में न्यारी हो जाती है, वो लुगाई नहीं होती? ना। तो फिर कौन होती है? तो लोग हो, लोग। अच्छा, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ, है ना पापा जी? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ। अब मैं भी बिल्कुल साची बात कहूंगी, अगर बात अच्छी लगे तो ताली बजाइयो। अपना डिपार्टमेंट है। हाँ, ये थारा घर बिगड़वा दे के तो और बोलूं। अपने लिए मरा करें। हाँ, के कहेगी? साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। डूम ठीकरी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। टोटी लगवाऊंगी, टोटी। मैं तन्ने जोहड़ में नवा दूं भैंस की तरह, तेरा काम कोन चाले? हमने। पाछा जोड़ रहा। हैं? हाँ। अपनी माँ ने ले जा, डुबो दे उसमें। फिर कित नहावेगी? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। आहा। कित नहा री है? मैं तो नहाऊंगी बैठ के। हेलो। हाँ। कुंडी ते लग ले, तेरा बापू देखे है। मेरा तो ठीक है, अपने ने देख ले कैसा मुंह पाड़ रहा। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ, बोलगी, बोलगी, बोलगी के बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय पल्लू लटके री थारो पल्लू लटके। पल्लू लटके रे थारो पल्लू लटके। जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ा हो जा बालमा थारो पल्लू लटके। जरा सो टेढ़ा हो जा बालमा थारो पल्लू लटके। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तू ही ऐसो मारूंगी। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो ऐसो मारूंगी। हाँ। ऐसो मारूंगी, बलम तो है ऐसो मारूंगी। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो है ऐसो मारूंगी। के भाई कौन कहे हिंदू के घर में और हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहीं लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहाँ लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जाए अभी लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, हो जा अभी लड़ाई। करेगा? शेर खान लड़ाई करने की बात कर रहा है, मुझे छुट्टी चला जाने दे। क्यों तुम मुझे ललकार रहे बार बार? सच्ची बात इसी लगे जणु आंख में आंगली दे दी। मैं तेरी आंख दोनों फोड़ दूंगा, ज्यादा बोलेगा तो। अच्छा। हाँ। तू तो अपनी घरवाली को कहता है। हाँ। तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं रही। क्या जानते तू? सुन मेरी बात। बता। भाई, थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता। सीता माता पे उंगली उठा रहा है, जवाब दूंगा। अच्छा लगे तो ताली बजाना। देखो इसका जवाब क्या बनाया, बोल। भाई, रावण के घर रह के सीता कहाँ सती हुई, साफ कहूँ। जब हुई, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तने, पिंगला आली बात तने, और सुनी नहीं अन्यायी। बोल बाबा भरतरी महाराज की। पिंगला के बारे में तो सब जानते हैं, गुरु गोरखनाथ की योग माया थी, लेकिन दुनिया को दिखाने के लिए राजा भरतरी ने क्या कहा? दोबारा बोल। भाई, पिंगला आली बात तने और सुनी नहीं अन्यायी। वा चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदकार लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी थी, अरे वा बदकार लुगाई। जिनका तू नाम ले रहा है, वे इतने पवित्र नाम है, उनकी हम पूजा करते हैं मंदिरों में। अच्छा। हाँ। तू अपने मजहब की तारीफ कर रहा है मेरे सामने? बिल्कुल है मेरा मजहब तारीफ करने लायक। तेरे मजहब से ज्यादा मजहब हमारा काबिल है। सबसे पुराना मजहब हिंदू धर्म है, सनातन धर्म है, वैदिक धर्म है। मुसलमान धर्म है। सबसे पहले मुसलमान थे। सन 1600 ते पहले एक भी ढूंढिया नहीं था, तुम तो आके बस गए देश में। हमारी नौकरी करता है, हमारे मजहब की बेइज्जती करता है। कोई नहीं, मुगल शासन है, धोखे ते राज। देख, तेरे मजहब के बारे में क्या क्या बताता हूँ तुझे। कदे पिट जा तू। पिटेगा तू। के कहेगा? सुन मेरी बात। कैसे? भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। और तम के करो? के करें बता? तम रुक्के दे दे, बांग लगाओ, बहरा उसे जान के। हाय, रुक्के दे दे, बांग लगाओ, और बहरा उसे जान के। तुम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खंबे में जब हज करने जाते मक्का मदीना, जिसके दर्शन करे उसे शैतान बता के उसके भाटे मारे है। तम खंबे में भाटे मारो, मक्के में तान तान के। तम खंबे में पत्थर मारो, मक्के में तान तान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। ओ, हाय। म्हारे मजहब की है, बिल्कुल मजाक नहीं। उड़ाता है हम। बिल्कुल नहीं, तेरी बातों का जवाब देता हूँ। तुम हिंदुओं की औकात क्या है हमारे सामने? औकात कैसे नापी जाती है? मैं बताऊंगा कैसे नापी जाती है। तम करो गुलामी बीरां की। जब तू मेरे पैरों में पड़ गए, तेरे तै के लड़ूं? तुझे बता रहा हूँ, तुम किसे किसे काम करो। थारी लुगाई न्यू कह दे, हाँ। सुनो जी, मेरे पैर में दर्द है, मेरे पैर दबा दो, हाँ। मेरे सर में दर्द है, मेरा सर दबा दो, हाँ। मेरे सूट पे प्रेस कर दो। इसे भुंडे भुंडे काम करो थाम। बस थारे तो, तुम तो सात सात ब्याह कर लो, म्हारे तो एक ही होवे। हम तो उसने जीवन साथी समझ के सेवा उसी की कर रहे हैं। उसकी गुलामी करो। वह म्हारी करे, हम उसकी करे है, बस न्यू जी लाग जा है। ओहो। और के? बस कितने बढ़िया काम करो, शर्म नहीं आती? इसमें शर्म की कैसे? अरे डूब के मर जाना चाहिए शादी में। जीवन साथी से बड़ा कोई साथी नहीं होता। ओहो, जीवन साथी। हाँ। जीवन साथी, पता ना कितने साथी बनाए डोले। ऐसा कुछ भी नहीं है। सुन मेरी बात। हाँ। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे से, मुंह खोले थारी बीर फिरे से, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाला हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाला हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकड़ खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकड़ खावे, अरे मत ना कर बुराई। शेर खान, क्या चाहता है तू? मैं छुट्टी ना जाऊं? छुट्टी तो जा, नहीं पर मेरी बात सुन के जा। कभी मजहब की बात करते है, कभी लुगाई की बात करते, तेरी लड़ाई मेरे ते बात क्यों नहीं करता तू? इब मेन पॉइंट पे आ जा। बता। तू अपनी लुगाई को पतिव्रता बताता है? हाँ है। अपनी सोमवती को पतिव्रता बताता है? 16 आने है। 16 आने नहीं, उसते गिरी हुई औरत पूरी दुनिया में नहीं है। शेर खान, शेर खान, शेर खान, लाल बना दूंगा, तन्ने बता रहा हूँ शेर खान। वा तो सबसे टुच्ची लुगाई। अरे तू पिट जाएगा, मजाक बहुत होली तेरी। मजाक ना, सच्चाई कही है। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, न त मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। शर्त कैसी? बोल। अब 15 दिन की छुट्टी, तू जा। अच्छा। मेरी टाल है। ठीक है। और 15 दिन में तू ये साबित कर दे कि मेरी पत्नी सोमवती पतिव्रता नहीं है, बदचलन है, गिरी हुई है। हाँ। तो जा, मैं फांसी पे चढ़ जाऊंगा। अगर शेर खान पठान ये बात साबित नहीं कर पाया तो शेर खान फांसी पे लटक जाएगा। पक्की बात है सज्जनों? बिल्कुल। लगा ली शर्त? शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। अरे शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले रे, जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई। गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कहे सबके बस की ना और करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह पे राख लगाम शेर खान, तो हो जा यही लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खान, हो जा भी लड़ाई। शर्त लगा ले, इसी बात पे जीने की होड़ छोड़ दूंगा। और शर्त लगा ली शेर खान ते के मुंह ने तेरे मोड़ दूंगा। या तो बता दियो, मैं सचमुच का शेर खान कोना, कदे थारा धोरा के घड़त बना दो मेरी। ऊपर दूती ने बोलूं। अरे मोहतरमा, सै के कोई महल में? अरे दूती, इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या फिर सुनती हो तो मन्ने जवाब दे। कौन है तू जो इतनी जोर से चिल्ला रहा है? ओहो, इतनी मीठी आवाज ले रही बैरन, पहले नहीं बोल देती? क्यों? क्यों? हाँ, क्यों? तेरे ते जरूरी काम है, ऊपर बुला ले, पर चौबारे में तेरे ते बहुत जरूरी काम है। मेरे से क्या जरूरी काम है? पूछेगी नीचे ते, ऊपर नहीं बुलावे। ना, पहले बता दे, देख फिर बुलाऊंगी ऊपर तो। नाटे है ताऊ। अच्छा, तो नीचे ते बताऊं पहले, फिर जाऊं ऊपर। हे रे गिण के दे लिए बोल 300। अच्छा। हे रे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। रे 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 रे, गिण के दे लिए बोल 360 चौबारे आली। रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। आहा, रे दूती। ए, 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 दूती। ओ बेटे। भाई दूती, तेरी डांस ने देख के सारे खुश हो गए। यो ताऊ तो नू कह रहा, भाई हाँ भर दे, जब मन्ने भी ऊपर लेके चाली। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान से नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। अरे चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार सूं। चोर उचक्का ना जाने, राजा का सिपहसालार हूँ। फिर तुझसे करूँ गुहार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार। रे ला दूं ठाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रे बाट चौबारे आली। और भाई अंकित जी के ताऊ जी है हीरालाल जी, 1000 रुपए पहले, 100 रुपए और 1100 रुपए का इनाम देते हैं। हीरालाल ताऊ जी का बहुत बहुत धन्यवाद। भाई धर्मा सरपंच भी पहुंचे हैं मंच पर, आइए भाई, स्वागत है आपका, आइए। अरे तेरे ते काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रा, कती डोलती कोन्या। कुवाड़ खोलती कोन्या बैरण। कुवाड़ खोलती कोन्या। रे बण री लाठ चौबारे वाली, रे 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 रे, खोले नहीं किवाड़, देख रा बाट चौबारे आली। अरे रे रे, खोले नहीं किवाड़, बाट चौबारे आली रे, खोले रेशमी। शेर खान है, इस हिंदुस्तान का मैं सेनापति हूँ और आप तै बहुत जरूरी आस लेकर आया हूँ और मेरा काम पूरा करेगी तो तेरी धन तै गोज भर दूंगा। रे मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। अरे मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। फिर उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। जाट चौबारे वाली रे, रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे आली। रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। बड़े बडेरे कहा करते, काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार है, वो आएगी एक दिन, पर इन हुस्न वालों का एतबार नहीं, इन हुस्न वालों का एतबार नहीं। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। अरे डायन, डंकणी, भूतणी, पिचासणी, माणस खाणी, तू मेरा स्वागत करे है? अरे? अरे स्वागत करने किसका आई है? मुझे तो ये लगता है तेरे स्वागत करने का आरते का थाळ का दिबला ही हो, बुझता ही ना हो, तो पता ना कितने स्वागत करती होगी रोज। आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं तो मेरी मातृभूमि, अपने घर को आखिरी बार देखने आया हूँ। आखिरी बार? अरे पापण, तेरे कारण, तेरे कारण मेरे हिंदू समाज की नाक कटगी, मेरे सामी क्यों आगी? पिया जी। मन तो ऐसा करता अपनी तलवार तै तेरी गर्दन कलम कर दूं। आप कैसी बात कर रहे हैं? लेकिन तेरे नापाक खून से मेरी तलवार ही गंदी होगी, तेरा किमे नहीं बिगड़ेगा। इतने दिनों के बाद आए हैं आप और आकर के अपनी पत्नी से इतनी रूखी रूखी बातें कर रहे हैं, आखिर क्यों? मैं तेरे से कोई बात वार्तालाप नहीं करना चाहता। मैं तो इतना कहूंगा, यो मेरे बाप का महल है। मेरा बाप जसवंत सिंह इस महल में रहा करता, वो शहीद हो गया। इस महल के अंदर जब तू कुकृत्य करती होगी तो उसकी आत्मा जरूर देखती होगी तन्ने। पिया जी। वा तन्ने कोन्या, मन्ने धिक्कारती होगी, कित तै ठा के ल्याया इसने। और गलत काम, आप कैसी बात करें, मुझे तो कहने में भी शर्म आ रही है और आप तो बोल रहे हैं पिया जी, वो भी अपनी पत्नी के लिए। एक काम कर, अपने लत्ते ठा, इस महल तै बाहर लिकड़ के मेरे तरह कुछ भी कर। क्यों? पर मेरे महल में गलत काम मैं नहीं होने दूंगा। पर आप मेरी गलती तो बताइए, ऐसी मैंने कौन सी गलती कर दी पिया जी, जिसकी आप सजा मुझे इतनी बुरी दे रहे हैं? मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? निकल जा मेरे महल से। बदकार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार ने। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। अरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले इस महल के अंदर मैं अपनी पतिव्रता नारी सोमवती को छोड़ के गया। तेरी शक्ल तो उससे मिलती, लेकिन तेरे कर्म उससे नहीं मिलते। पापण, निकल जा मेरे घर से। अरे पिया जी, मैं आपकी वही सोमवती खड़ी हूँ। मेरी शक्ल भी वही है, मेरे कर्म भी वही है, लेकिन मुझे लगता है मेरे खिलाफ आपके जरूर किसी ने कान भर रखे हैं पिया जी। मेरी सोमवती थी नार सती। हाँ। सोमवती थी नार सती, अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे इस बहम में पिया, या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान, तू शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। ओ छळियारी, तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है। छळियारी, नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? हाय वेश्या आळा पेशा कर री। वेश्या? कितने गलत कर्म कर रही तू, कितनी डूबगी। आप कितना गलत बोल रहे हैं, आप कितना डूब जाओगे। मुझे तो सुन के भी बड़ा अचंभा हो रहा है पिया जी, कि आप अपनी सोमवती, अपनी पत्नी के लिए आप ऐसे शब्द बोल रहे हैं और बिना बात के। ओ सोमवती बेईमान। बेईमान? तेरा मैं कोन्या, इब आशिक शेर खान। शेर खान? धरती में गड़ गया जब सुण्या तिल का निशान। अरे साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया। पिया जी, दुनिया में पिट गया बदनामी का ढोल। और ये शेर खान, ये कौन है शेर खान? तू बता कौन है? पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज है। ना खाण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की। तो फिर कौन है शेर खान? पर मेरी सासू का चीज जरूर सै, नाश कर गया म्हारा तै। 100 रुपए हीरा लाल जी एक बार फिर देते, आपके 1300 हो गए हैं। 100 रुपए धर्मपाल बोरा जी ने दिए, धन्यवाद। 500 रुपए उद्दणवास गांव की तरफ से आते हैं, ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। और सुन ले सोमवती मेरी बात। जी। वेश्या आळा पेशा कर री, देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। दिख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। अच्छा, एक बात बता। जी। मन्ने कोए चिट्ठी गेरी मैं आऊं था? नहीं। जब मेरे आने की सूचना ही नहीं तेरे धोरे, तो ये घड़ी बांध के, ये होठ रचा के किसका इंतजार कर रही थी? पिया जी, मैं तो आपके आने का इंतजार कर रही थी। बीरो पंच जी 100 रुपए देते हैं और 100 रुपए मेरे बड़े अच्छे मित्र पवन यादव जी आए हैं सराय सुराने से, वो भी देते हैं। और 100 रुपए वीरेंद्र सिंह गोपीचंद सरपंच, 100 रुपए नित्यानंद साहब दुगेड़ा देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। 200, 100 रुपए दे बेटा। फिर बणी ठणी, रे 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 रे, फिर बणी ठणी। मन्ने तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? पापण, तने जितना बुरा कर्म करा, इब खुली फिरिए, मन की करिए, इब नहीं आने वाला मैं। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। अच्छा। मैं तो 24 घंटा आपका ही नाम लेती रहती हूँ और किसी पराए मर्द के बारे में पिया जी मैं तो सपने में भी नहीं सोच सकती। और आप तो मेरे पर छाजू राम भुनगड़ा गांव से 100 रुपए देते हैं। हरिराम मुखराम जी 100 रुपए दे, धन्यवाद। सोमवती, बेटा ब्रजेश, आप लिख लिया करो, रागनी का थोड़ा सा फ्लो टूट जाए, सुनने वालों को भी, गाने वालों को भी। लिख लिया करो, पाछे बोल देंगे। उठने में दिक्कत हो ही नहीं। हो। कह बेगराज मेरी लुटी लाज, कह बेगराज मेरी लुटी लाज, अब जान तलक भी जावेगी। अरे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हकरावेगी। कैलाशचंद कल दरबारा में दुनिया हंसी उड़ावेगी। दिख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, कह अमित चौधरी, भाई झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार, ब्याह तेरे नाल में। महलों में कौन खड़ी बदकार है? महलों में कौन खड़ी बदकार है? आरते के थाल में ठोकर मार के आगरा वापस आ जाता है। चांद की तारीख। जिल्ले इलाही। फांसी तोड़ने का टाइम हो गया, लेकिन इस लड़की ने मुझे अपना चेहरा नहीं दिखाया। अब हाँ। मैं इस लड़की से बात करता हूं, तू थोड़ा पीछे रहना। ठीक है जी। कलाकार को अपना चेहरा दिखा देना चाहिए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। तेरी टोपी भी पाट रही है, धो लेकर ना, कितना बड़ा साध संगी बना। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। वो तेरी सलाम इसने दोबारा कर। सलाम वालेकुम महाराज। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह बरकातहू। शुक्रिया। मुझे अपना शक्ल दिखा दे। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। मैं तुझे 10,000 सोने की असरफी दे दूंगा। महाराज, मुझे नहीं चाहिए। 50,000। नहीं चाहिए। 1 लाख। नहीं चाहिए महाराज। क्या चाहिए? मुझे आपसे चाहिए सिर्फ एक वचन। वचन? जिल्ले इलाही। हाँ। वचन मत दे दीजिए। क्यों? जो वचन दे दिया ना, तो प्रीति लठवाल वाला काम हमें करना पड़ेगा। मतलब नाचने गाने का? हाँ। अरे तू पागल तो नहीं, ये वचन में कुछ और। जा तू ताऊ के 100 रुपए लेकर जा। हाँ। लड़की, अगर तू चेहरा दिखा दे जी। तो मैं वचन भी दे दूंगा। तो महाराज, पहले आप वचन दीजिए, फिर उसके बाद चेहरा दिखाऊंगी। एक, दो, तीन। ठीक है महाराज, अब आपने मुझे वचन दे दिया और अब मुझे सुनिए, आप सुनिए, मैं वचन से आपसे क्या मांगना चाहती हूँ वचनों में। ए रे राजी होके मांग लिए। खुश हो जा। ठीक है महाराज, खुश हूँ मैं। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी होके मांग लिए, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा सै। तेरे को दिखाई दे रहा है? जी बिल्कुल। आज अगर मेरी सभा में चोर है तो उसका नाम बता, गाम बता। चोर को मैं पकड़ के धर्मा पहलवान को सौंप दूंगा, फिर यो जाणे अर चोर जाणे। अच्छा। हाँ। तो महाराज, नाम भी बताऊंगी, गाम भी बताऊंगी और नाम भी बताऊंगी। अच्छा। जी। लेकिन क्या? ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे शेर खान से। ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे सारी रात जाग के काटूं जियारा मेरा ग्यारी में। नाम बता, नाम बता, उका गाम बता। अच्छा। या फिर एक काम कर। क्या? हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिखे शेर खान से, हैं? शेर खान से रे नाम चोर का। चोर। जहाँ रियासत थारी में। शेर खान से नाम चोर का जो जहाँ रियासत थारी में। ये चोर है? जी। जिल्ले इलाही। धर्मा, ये तो तेरे तै थोड़े घाट ही मोटा है ना, ये तो मुश्किल ही कब्जे में आओगा। ये सेनापति है। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन महाराज, ये बहुत बड़ा चोर है, आपको पता नहीं है। बोलो। मैं बताऊंगा। तेरे भूल लाग रही है। किस बात की? इसके 1 फुट लंबी डाढ़ी थी। ओहो। यो शर्त जीत गया। अच्छा। इन्नै खुशी खुशी में डाढ़ी कटवा दी। अरे कोई नहीं महाराज। तेरा चोर होगा कोई ऐसी शक्ल का। अरे यही है महाराज, इसे ढोलक को कैसे भूल सकूं मैं? यो चोर है। यो ही चोर है महाराज, ये मोटा यो ही चोर है। एक बात बता। हाँ। इसा कौन सा लुट्या माल तेरा, इसा कौन सा लुट्या माल, तन्नै चाहिए भेद बताणा। दिखे 15 रोजी, ए रे 15 दिन धोरे डाटा यो, थारा नैहर जाणा। 15 रोज धोरे डाटा यो, थारा नैहर जाणा। लड़की। जी। कितने दिन रहा तेरे पास? पूरे 15 दिन। 15 दिन? जी। ये भीत में पाणी मरा है भाई, 15 दिन की छुट्टी लेके गया था यो। मैं तो वहां गयो जी, सोमवती के धोरे। याद कर ले कभी इस ना, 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 इससे तो कोई मतलब ना, पहली बार देखी है मैंने तो यो। अच्छा। मेरा कोई मतलब ना जी। लड़की, मुझे तो नहीं लगता चोर है। महाराज, ये तेरा, चोर है। तेरा क्या क्या लूटा इसने? महाराज, इसने मेरे घर से मेरे चांदी की पायल एक जोड़ी, ओहो। मेरे सोने के कड़े, हाँ। मेरी तीन अंगूठी और महाराज 1 लाख रुपए। ओहो। और एक इतना बड़ा पतीला भी था महाराज, जिसमें वो म्हारी वो बना करे बिरयानी, वो भी ले गया ठाके। अरे बेईमान, पतीला तो छोड़ देता रे। जिल्ले इलाही। हाँ। यूं बताओ, हाँ। नाचने गाने वाले के यहाँ पतीला। सोने की चैन, पतीला, हो जाएगा रे। चमचा, कहाँ से आए? बेलना भी है। इसका मतलब फूकणी भी है। नहीं, जब तुझे इतनी बात पता है, फिर तू चोरी करके लाया है? क्यों करूंगा, मुझे बस कोई कमी थोड़ी है। इसने सब पता है महाराज, ये एक नंबर का चोर है। लेकिन लड़की, झाड़ू तक चोरी करके ले जाए, बताओ। शेर खान। जी। शेर खान, खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करया अपराध, जो करया अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। हो ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, यो फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। लड़के, यानी कि 9 से अंकित के ताऊ जी एक बार फिर 100 रुपए देते हैं। इन्होंने 1400 रुपए कलाकारों को दे दिए। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। परसराम जी ने 100 रुपए दिए। और 100 रुपए रतिराम बोरा जी ने दिए, बहुत बहुत धन्यवाद। आइए। बेटे, माइक लो। आखिरी बार पूछता हूँ लड़की, क्या तेरा चोर यही शेर खान है? यही है महाराज। अगर तू झूठी लिकड़ी तो सजाए मौत दूंगा। बिल्कुल मंजूर है। हट जा पीछे। शेर खान। जिल्ले इलाही। इसी तिसी ना करवा दिए जिल्ले इलाही की। किमे गलती होगी हो, नशे नुशे में तू किमे ले आया हो काढ़ के, भी बात मैं संभाल लूंगा। जिल्ले इलाही, मैं क्यों लाऊंगा, क्यों नशे में चोरी करता हांडूंगा? कमी है मेरे धोरे। तो तेरे पे इल्जाम लगा है, जो पूछूं साफ साफ बता। बिल्कुल सही बताऊंगा। यो भरा हुआ भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी कर रही सै परेशान मन्ने। झूठ बोल के, हाँ। अरे झूठ बोल के नहीं बचे, आज लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात, नहीं देखी? सच्ची बात है। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह राजी की कसम खा। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह मोहम्मद अल्लाह खाजी की कसम। अरे राजी। राजी की कसम जी। नूरे बीबी फातिमा मक्का मदीना आबे जमजम नीर की कसम खा के तूने इसको नहीं देखा, इसकी शान शकल को नहीं देखा। नूरे बीबी खातिमा। फातिमा। आबे खमखम खीर। तारी की। खम्मा खदीना। अरे सही बोल। मुझ पर उर्दू कम आवे जी। चल तो ठीक है, अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, इरफान की कसम, इमरान की कसम। अरे कितने ले रहा है बेईमान? 40 है जी। और घरवाली? सात। ब्याह को कितने दिन हुए? 3 साल। सात पत्नी, 3 साल। 40 बालक। धर्म में कौन सा एवरेज है भाई? ये तो कूतिया के बच्चे भी फेल कर दिए। सब अल्लाह ताला की देन है जी। एक काम कर। हाँ। ले भी दे। ये ठाणी हाथ कुरान तने। ला इलाहा इल्लल्लाह। सुम्मा आमीन। ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। लड़की तू आ जाए भागा, झूठी बेईमान। महाराज। क्या महाराज की बच्ची है? झूठी। मैं झूठी? एक पक्का और सच्चा मुसलमान पठान कुरान शरीफ की कसम झूठी नहीं खाता। अच्छा। तू लालच के चक्कर में, हाँ। तू कोई ज्यादा मोटा कोई कांड करती। महाराज। तू तो प्लान बना के आई है। महाराज, मैं क्यों बनाऊंगी प्लान? नहीं। जब तो मुंह ना दिखा रही हूँ। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रख के, हाँ। अकबर की शालीन अदालत ने शालीन वाकयात पर गौर फरमाया, हाँ। और सरे हुक्म को करार दे के ये पाया गया कि लड़की निर्दोष नहीं, दोषी है। दोषी है। हिंदुस्तान के सेनापति पे झूठा इल्जाम लगाने के जुर्म में इसको महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया जाए। वाह। महाराज। वाह। ये पता चलेगी, आजा। महाराज, हाँ। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूं, मैंने आपसे झूठ बोला है, तो महाराज ठीक है, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर है, लेकिन कहते हैं कि मरने वाले की मरने से पहले एक आखिरी इच्छा पूरी की जाती है। आखिरी इच्छा? आखिरी इच्छा महाराज मेरी ये है, मरने से पहले अपनी जान की बख्शीश को छोड़ के कुछ भी मांग ले। नहीं मांगती महाराज, मुझे ऐसी जिल्लत की जिंदगी नहीं चाहिए। क्या चाहती है, बोल। इस शेर खान से मैं सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ महाराज। बस? बस। उसके बाद मुझे चढ़ा देना फांसी पे। करवा दूं 5 मिनट बात? आ जा भाई शेर खान, कर बात। धन्यवाद। और साची बात है। अरे, अरे, रुक जा। आय अल्लाह, मार दी। मरने वाली है तू, कूद कूद के क्या साबित करना चाहती है? क्या साबित करना चाहती हूँ, सुन ले मेरी बात। कूद कूद के मरेगी जी यू। कह दे अपनी बात। अरे साची बात कहूँ सुन और एक मिनट भैया, 200 रुपए पहले, 200 रुपए अब वीरेंद्र नेताजी दुगेड़ा वाले देते हैं। लिया बेला, 2 मिनट रहेगी थारी, जल्दी बताओ। है साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी सै? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। अरे, इस चाप सिंह की? हाँ महाराज। ओ शेर, हेलो, ए, इधर आ। मैं ससुराल अपनी, ए? ससुराल जा रहा हूँ अपनी। आजा, आजा, मैं तन्ने शमशान भेजूंगा। उरे ना, इधर आ। हो गया फैसला। बेटी, अगर तू सोमवती है तो भिड़ते ही आके कह देती। अरे महाराज, इसने जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। जाल को भी तोड़ना था, टूट गया जाल। जी। अरे शेर खान, इधर आना। जिल्ले इलाही, मेरी नमाज को टाइम हो रहा जी। साले, तेरा कलमा पढ़ूंगा रे। अरे नीच, तू सच्चा आदमी तो सै, कुरान खा के झूठी तो नहीं खा सकता। अब तू न्यू बता दे, या तो तू झूठा, तेरी कुरान झूठी। मैं झूठो जी। जब तैने इसकी शक्ल देखी नहीं तो जांग पे तिल का निशान कहां ते देख लिया? सुनो तो सही जी। के सुनूं? 2 मिनट बात और कर। ए! अब चाप सिंह को बाइज्जत बरी। हाँ। और शेर खान पठान को सजाए मौत। रुक जाओ जी, रुक जाओ। मौत, फांसी पे। तो बात करवा दो जी, 2 मिनट। क्या करेगा 2 मिनट में? तू धर्म भाण सै सोमवती। Hello, hello, hello. भाण, इब बेबे कह रहा मने। भाण मत बनिए। इब तक हेलो, निशान। इनका बेबे भी चाल है। हेलो। तू धर्म भाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणी, अर वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी सै। भाई अमित चौधरी ने बंद करया। भाई अमित चौधरी ने बंद करया, सतबीरों का अजमाना। अरे हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। धन्यवाद। बोलिए हिंदू सनातन धर्म की। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा। नाड़ आली। ए काला काला दामण पहरा, ऊपर चुन्नी डाली री, ऊपर चुन्नी डाली री। नाक की नथली चमके मारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी मैं, लागू कती कुंवारी री, लागू कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। सीने पाणी प्या दे। कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और ना मान्या ते मरवा दूंगी पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, ना मान्या ते मरवा दूंगी पूरणमल बदमाश जले। ना सीने पाणी प्या दे। कि प्यासी ने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले, और जे ना मान्या ते मरवा दूंगी तने पूरणमल बदमाश जले। पहली कली में क्या बोली? आह! अरे तेरे पिता की वृद्ध अवस्था, तेरे पिता की वृद्ध अवस्था, मेल मिल्या एक सार नहीं। ऊंट की गैल्यां बकरी का होता देख्या उद्धार नहीं है। साले भान बूढ़ा हो गया, रह्या जोड़ी का हकदार नहीं। सूना पड़्या सुहाग कती, अच्छा लागे संसार नहीं। प्यार निभे ना बूढ़े गैल्या, प्यार निभे ना बूढ़े गैल्या। मन्ने तेरी तलाश जले। पाणी प्या दे, मंदिर पास जले। कुछ भी। अरे हूर मेनका संग विश्वामित्र ने प्रीत निभाई अक ना। चमन ऋषि ने वीर सुकन्या की बता प्यास बुझाई अक ना। चंद्रवती उद्यालक के घर ब्याहली बण के आई अक ना। शिव जी गैल्या पार्वती की हुई थी ब्याह सगाई अक ना। जाग्या इश्क कसाई अक ना हो, जाग्या इश्क कसाई अक ना। मतना करे निराश जले। ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। प्यासी ने पाणी प्या दे। ये कहने लगी, ऐसा तो है नहीं पूरणमल कि तेरी कभी शादी ही ना हो, कभी ना कभी तो होगी, लेकिन अगर मुझसे कर लेगा तो मेरे भी दिल की तमन्ना पूरी हो जाएगी। सोच ले, एक तरफ तो राजमहलों का ऐशो आराम है और दूसरी तरफ मेरी बात ना मानने पर तेरी मौत है। किस बात को पसंद करना चाहता है, तेरे ऊपर है। और क्या बोली, कैसे? शकुंतला ते प्यार हुया, शकुंतला ते प्यार हुया, दुष्यंत मिल्या था जिब वन में। सत्यवान का सावित्री ते जोड़ मिल्या बाळकपण में। जोबन ले हिलोरे पूरण, आग उठे मेरे तन में। मन की चाही कर दे पूरण, इच्छा जाग रही मन में। तन मन धन अर्पण कर दूंगी, तन मन धन अर्पण कर दूंगी। मन्ने बणा लुगाई खास जले। ओ ना मान्या ते मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जले। प्यासी ने पाणी प्या दे। ओल्ड is gold कहावत है एक, और यहाँ सच में ही सारा का सारा जो मंच पर उपस्थित है, वो खरा सोना उपस्थित है। बहुत दिन के बाद आज गुरुजी हंसराज जी मिले हैं और किसकी कविताई है वो भी सुनो, क्या बताया। हे रे एक ओड़ तै, एक ओड़ तै रंग महल्यां का, एक ओड़ तै रंग महल्यां का, मिल रह्या सै आनंद तने, एक ओड़ तेरी काया का कटता दीखे फंद मने। ए दोनों में तै एक देख ले, कुण सी बात पसंद तने। मैं तिरिया तू जात मर्द की, करती ना पाबंद तने। छंद छांट के धर दिया हो, छंद छांट के धर दिया, रुषिपाल करे बकवास जड़े। ना माने तो मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पानी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जड़े। ना माने तो मरवा दूंगी, पूरणमल बदमाश जड़े। प्यासी ने पानी प्या दे। मेरे झांझ के मां बैठी गोरी। जय हो। राम रट के अरे! के ओढ़ना संगवा ले तेरा हो, यो पल्ला लटके। नू कहण लगा नौरतने, देख बहुत देर होगी है बातचीत होते होते, पर एक बार तू कम से कम अपना ओढ़ना संगवा ले, यो लटकन लाग रहा है। के कहण लग गया? ए रे झांझ के मां बैठ गोरी राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ए रे झांझ के मां बैठ गोरी ओ राम रट के। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला। से हनुमान अंकल जी 100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, उनका तहे दिल से धन्यवाद। नू कहण लग्या नौ रतन, जहाज में जितने माणस थे सारे के सारे सो लिए हैं। अब या तो तू जग रही है या मैं जग रहा हूँ। या तो एक बार घूंघट उठा के मुंह दिखा दे, मैं नू तो देख लूं तू काली है, भूरी है, किसी है। के कहण लाग्या? हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। ओ हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, वो मुझे पल पल है तरसाए। तेरी दो टकिया की नौकरी, मेरा लगा के जो मर जाए। ओ हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। नू कहण लग्या, मेरी माँ ने नहीं बेरा तेरा मेरा ब्याह हो गया है, और जब घरां जावांगे बड़ी लड़ेगी, नाराज होवेगी, और जितने मेरे यार दोस्त हैं, जब उनने बेरा लागेगा के ब्याह कर लिया और बताई नहीं, लुकमा ब्याह कर लिया, सारे के सारे लड़ेंगे, दोष देवेंगे। के कहण लाग्या? मेरी माँ भी राजी हो जागी जब घरां बड़ेंगे। जितने मित्र प्यारे सैं मेरे सारे लड़ेंगे हो। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। चांद बरगा सै नूर तेरे चेहरे का। इब कहवैगा तू कती कच्ची लागे सै। तन्ने देख बाद ना होश रहा मेरा। इब कहवैगा तू परी इसी लागे सै। मन्ने अच्छा कोनी लागता यो काम यो तेरा, अच्छा कोनी लागता रे काम यो तेरा। गुंडा आली फील्ड में मशहूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। मेरी रूह तेरी रूह तै अटैच हो री सै। मैं तन्ने पाण ताईं वरत करूं सूं। मन्ने तेरी गेल लाइफ स्पेंड करणी। मेरी रूह तै पूछ, मैं तेरे पे मरूं सूं। अमित चौधरी साथ तेरा, इस बात पे अंजलि गरूर करे सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। कदे कदे ले लूं मैं भोले आली बूटी, बाकी तेरे प्यार का सरूर रहवै सै। ए भाभी। अरे देवरी। हाँ। अरे क्या बात है देवरी, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। अच्छा। अभी तो 4 भी नहीं बजे। मेरी छुट्टी कितना बजे होया करे? 5 बजे। भारी, 3:30 बजे होया करे मेरी छुट्टी। अच्छा। हाँ। चल कोई बात ही नहीं, तेरी छुट्टी अगर 3:30 बजे होती है, अगर तू जल्दी आ गया है तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडे है तू महल में? मैं क्या कर रूं? मन्ने न्यू बता, आज तेरी गैल महल में कौन था? मेरी गैल? तेरी गैल। मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी ना, कोई बांदो थो। अरे कोई बांदा नहीं, मेरी बांदी थी। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं पता करूंगा। अरे देवर, तुझे तो खामखा बहम हो रहा है। अच्छा। मेरे साथ कोई नहीं था, मेरी गैल मेरी बांदी थी। बांदी? और? बांदी, कुआड़ मां के मूछ दिखे थी। अरे मूछ नहीं, मेरे बाल दिखे होंगे, नू पड़े होंगे। ये बाल तो तेरे स्ट्रेट सीधे हैं, घुंडीदार दिखे थे। देख देवर। हाँ। कोई नहीं था, मुझे तो तेरी नीयत में कुछ खोट दिखाई दे रहा है। क्यों? तेरी आंखें भी लाल लाल हो रही हैं आज। अच्छा। हाँ। और? तेरे लत्ते भी देख कैसे गीले गीले से हो रहे हैं। भाभी, लत्ते तेरे भी गीले हो रहे हैं। के तो तू बता दे उसका नाम। नहीं तो? नहीं तो मैं अपने हिसाब से काम करूंगा। क्या करेगा तू? मेरी बात सुन ले। कह दे अपनी बात। हाँ। हाय रे, किस ते तू बतलावे से? अच्छा। भाभी, ना शर्मावे से? मैं? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में। तू झूठा शोर मचावे से। किसते? हाँ। किसते? हाँ। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ साउंड वाले, ओ भाई साउंड, ओ अभी। और यो क्या कर रहा था देवर? तू क्या कर रही थी? मैं तो नाच रही थी। मन्ने तो सोची भाभी मेरी गैल खेल रही है, मैं भी खेल लूँ। हाँ, तेरे मन में भी लड्डू फूट रहे हैं। क्या चीज के? तू भी देख कैसे ढूंगे मार मार के नाच रहा। बात को गुमराह मत करो भाभी। अच्छा। गैर मर्द की। अच्छा। गैर मर्द की आरी से आवाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। तेरे भाई आगे खोलूंगा सब राज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। ओ तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फैल से, अच्छा। तू करती झूठे फैल से। तू कड़वे चोर लखावे से। किसते? किसते? किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ देवर, ओ देवर, देवर, ए देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, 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 ओ भाभी। ओ अभी। अच्छा, नू बता देवर, तूने सच में कुछ देखा? सब कुछ देख लिया। सच में? सच में। खामा की? तेरी माँ की, सब की मैं देख ली, और मैं और मेरो बाबो दोनों देख्या हम। तेरा बाबो भी? हाँ, दोनों उकड़ू बैठ के देख्या था। एने तक दिखे कम से, एने मैं बता रहा था के कहानी है से। अच्छा। हाँ। देख, कोई बात नहीं, अगर तूने सारी बात देख ली, तन्ने हर बात की मालूम पड़गी, हाँ। तो देख, कोई बात नहीं, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। हाँ। तेरा मेरा किसने बांटा, है ना? देख, ये तेरे मेरे बीच में बात रहनी चाहिए, पागल। अच्छा। पर तेरी भी मौज कर दूंगी, मौज। मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए? सिर्फ तेरे मेरे बीच में। किसी तीसरे इंसान ने पता? ना, नहीं पड़नी चाहिए। तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। तीसरे इंसान को पता भी नहीं चलना चाहिए। पर तीसरे ने तो पता है जो कार्रवाई बैठा के गया है। अरे, उसको तो मैं देख लूंगी। अच्छा। और बस तू मेरी बात मान जा पागल, तेरी भी सॉलिड बॉडी बना दूंगी। ये जो तेरे हाडे चुभ रहे हैं ना, अरे भाभी, चुभेंगे नहीं। शर्मा ले थोड़ी बहुत। क्यों? म्हारे खानदान की जो मान मर्यादा तन्ने सारी माटी मिला दी। क्या कर दिया? छोटा है के है? अरे पागल, इतनी छोटी सी उम्र में इतनी टेंशन मत ले, मेरी बात मान जा, इस बात को खत्म कर। और देख, मैं रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। हाँ। और कहते हैं भाभी भी माँ के समान होती है ना। मम्मी जी बोल, मम्मी जी। अरे तो मम्मी जी फिर कितने पापा जी बनाओगी? म्हारे खानदान की। अच्छा। म्हारे खान करी खराब। इतरावे ना मानूं तेरी दाब, इतरावे ना मानूं तेरी दाब। मेरे भाई आगे देणा पड़े जवाब। दरबारा में कर दूं तेरा हिसाब। ओ दरबारा में कर दूं तेरा हिसाब। यो काग हंस की गैल में, तू काग हंस की गैल में, तू अपणा मेल मिलावे सै। अरे किसते? किसते? किसते तू बतलावे सै? अरे भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै? भाभी ना शर्मावे सै। अच्छा, नू बता देवर जी। हाँ। देख, मैं तेरे से आखिरी बार कह रही हूँ पागल, जो तन्ने देखा सब कुछ भूल जा और ये घर की बात घर में रहने दे। क्यों जी, ठीक है ना? ना मानो आप भी? ना भाई, नू ना मानां। गलत तू सा, गलत तू है, इसका फैसला होगा। ये 50 रुपए इस बात के दिए बेटा, नहीं है मत छोड़े। ये बात जो तूने, अच्छा, तेरी नजर में ये सब नॉर्मल था? नॉर्मल बात है। नॉर्मल बात है। अरे, दिल की बात होती है। अच्छा, सपोज that, yes. अगर मैं आगे से ना बताऊं, यो। मतलब मैं अपने भाई को ना बताऊं, या। तू दोबारा इस चीज ना करेगी? सोचूंगी। सोचेगी? मन्ने सोचण का मौका ही नहीं देणा, मैं तो जाके अपने भाई तै बताऊंगा सारी बात। मैं नू कह रही हूँ, मान जा मेरी बात, फायदे में रहेगा, वरना शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। औरत के बहुत रूप होते हैं, तेरह रूप, तेरह ताली, नागण काली, नाश करण आली, भुंडे मुंह आली, कई रूप होते हैं औरत के। तेरा कौन सा रूप है? अभी तूने मेरा रूप देखे नहीं है। अच्छा। मैं नू कह रही हूँ, मेरी बात मान जा, फायदे में रहेगा, वरना तेरी ऐसी हालत कर दूंगी ना कि तू कल का सूरज भी नहीं देख पाएगा। भाभी, बेशक तै मरवा दे। अच्छा। पर अपने भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? बताऊं ना बताऊं? के फालतू मत बोल देवर जी, वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपने भाभी से ज्यादा पंगे लेगा ना, तो तेरा नींबू सो निचोड़ दूंगी। निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस की गारंटी नहीं, पर बीज जरूर पावेगा। और वो बीज नाश का बोऊंगा। अच्छा। भाई तै जाके बताऊंगा। मतलब मानेगा नहीं मेरी बात? मानूंगा नहीं। पिट के मानेगा तू? पीट ले। ना माने मेरी बात? ना मानूं। ना माने? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा? मारेगा मेरी बात? इतना दुख, मैं छोटा सा था, मेरा भाई तन्ने ब्याह के ल्याया था, मेरी माँ मर गई थी, इतना दुख उस दिन नहीं हुआ। मन्ने न्यू सोच ली मेरी नई माँ आ गई, पर माँ ही सी। इतना दुख जिस दिन मेरी माँ मरी थी उस दिन नहीं हुआ, जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया है। अच्छा? हाँ। अरे, मैंने भी ये सोच करके अपनी कोख से किसी बच्चे को जन्म नहीं दिया, यही सोच करके कि तू ही मेरा बच्चा है, लेकिन मुझे क्या पता तू तो सांप है, सांप। यही सोच का कोख से बच्चे को जन्म नहीं दिया। हाँ। और उस कोख तै के के काम करण लाग रही है तू, शर्म नहीं आ रही? गधे गऊ का, अच्छा। गधे गऊ का मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने, आहा। कैलाश चंद ने कलम दई सै तोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में, अब कुछ भी नहीं सुहावे सै। किसते? क्या? किसते? क्या? किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। किसते तू बतलावे सै, भाभी ना शर्मावे सै। रे, रे, रे। आहा, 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 आहा। चिंटू की मम्मी। भागवान, सुणती कोन्या? अरे मैं तेरे ते ही कह रहा हूँ। हाँ बोल मेरे खसम, बोल मेरे हैंड पंप, बोल मेरे फूले हुए आम। अरे मान जा चूसी हुई गुठली, घणी बोले है। ई गुठली, मुंह तो सुथरा कर लिया कर कम से कम बोलने से पहले। मुंह मेरा सुथरा है, पर न्यू बता, जब मैं सुबह ड्यूटी करण गया, जब तो तेरा चांद सा मुंह खिल रहा था। हाँ। इब शाम को घर आया हूँ, तेरा मुंह गोभी के फूल की तरिया बुस्या पड़ा है, माथे में साढ़े तीन सलवट। भागवान, मैं तने मांडिया खुर्द के इस कुणबे में छोड़ के जाऊं हूँ, इतना बढ़िया मेरा कुणबा, ताई, चाची, बुआ, बाण, ताऊ, चाचा, भाई, भतीजे कितने बैठे देखे। हाँ। इतने बढ़िया परिवार में भी अगर तू खुश नहीं है, घणा ही बढ़िया परिवार है तेरा। तो कहीं खुश नहीं रह सकती। अच्छा, मैं नहीं रह सकती खुश? हाँ। नहीं रह सकती तेरे इस परिवार में खुश, तेरे साथ खुश। फिर के करेगी? इस घर का बंटवारा कर दे, इस बुढ़िया ने न्यारी कर दे, न्यारी। या मेरी माँ है, सुन, मन्ने रोक राखी, ना तो तन्ने कांख में दबा के मार दे, कदे और भूल गयो। देख कैसे हो रहे माँ बेटा दोनों, सरकारी माल खा खा के कैसे झोटे से झोटी सी हो रहे हैं। और के? और के? हम तेरी तरह थोड़ी है। हाँ, तेरी माँ ने तो सुखा के भेजी म्हारे। सुखा नी, इसको जीरो फिगर कहते हैं, जीरो फिगर। इन्हें टीबी की बीमारी कहे, जीरो फिगर। भागवान। जी। ईब तो तू मेरे कुणबे ते दुखी होके नू कह रही, मेरी माँ ने न्यारी कर दे, कुणबे ने न्यारा कर दे। तेरी माँ ने न्यारी कर, तेरा बाप ने न्यारा कर। बहुत ढूंगे मार मार के नाचे ये। एक बात सुन ले। हाँ, सही पिछाणी हूँ मैं। माँ बाप ने तो तू आज न्यारा कर रही है, इनते दुखी है। हाँ। कल ने तू मेरे ते भी दुखी हो, तू मन्ने भी छोड़ेगी? बिल्कुल छोड़ दूंगी। फिर हम तेरी बात नहीं मानेंगे। और घणी बोलेगी तो लाठी बज जाएगी। रहण दे। हाँ। आज मेरा मूड वैसे ही हो रहा है। तेरे मूड ने फूंक दूंगा मैं। हाँ। हाँ। मेरी बात सुन ले, या तो इस घर का बंटवारा कर दे। बंटवारा नहीं करूं। बंटवारा कर, ना तो मैं चाली अपने पीहर। कित जागी? अपने पीहर। एक बार जाके देख, मेरा सारा कुणबा बैठा तने। अच्छा, कह दे अपनी बात, के कहना मेरी बात सुन। आइए, हाँ। खुल गए। हे बोलगी, हो बोलगी, क्यों बोलगी तरारे में। हाँ। कहिए। बोलगी क्यों बोलगी तरारे में? बोलगी। हाँ। मैं तो बोलूंगी, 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 बोलूंगी। मैं तो बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी, मैं तो नू ही बोलूंगी। अरे क्यों बोलेगी? क्योंकि मेरे बाप ने पूरे 10 लाख रुपए दिए, 10 लाख। और नू बोले, बेटी तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है। कति ठोक के जवाब दिए। देख यूं बैठा मेरा बाप चश्मे वाला। हाय, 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 हाय। पिताजी बता दो कितने दिए पैसे, बता दो इसने। 10 लाख। हो दहेज प्रथा के विरोधी हो। 10 लाख दिए। विरोधी नहीं है, इन्होंने तो दिए हैं। अच्छा एक बात बता। हाँ। ले मैं फैसला कर ल्यो। कर ले फैसला। कड़े 10 लाख? देख, ये कड़े हैं, इनमें फंसा रखे तन्ने 10 लाख। ये अंगूठी में? हाँ। ये तो 2 लाख की बनी होगी। 2 लाख की है, देखे 2 लाख। बचे 8। 8 लाख बचे। कहाँ गए? 6 लाख की तेरी माँ ने तेरे छोटे भाई के लिए गाड़ी दिलाई, कौन सी थी वो? स्विफ्ट। A10, Swift तो 11 लाख की आती है, अब तो A10 आ रही है 6 लाख की। A10 कौन सी? K10 होगी। K10। अच्छा। K10। छह, सात, आठ, दो बच गए। दो बच गए। हाँ। उसमें से तूने घर का सामान खरीदा, फर्नीचर वगैरह। फिर? सारे खत्म। खत्म। हवा में उड़ा दिए सारे पीसे तेरे। ईब क्यूकर काम चल रहा है? मेरे पीहर से। तेरे बाप की ओड़ तै? यस। सब कुछ? My father. सब कुछ? यस, सब कुछ। महंगा लगवा रखा है। अरे, यो मेरे बाप ने लगवाया है। ये गुब्बारे? ये गुब्बारे छोटे लाल पीले सब मेरे बाप के। ये मेरे बाप का। ये मेरे बाप के। तेरे कपड़े? ये भी मेरे बाप की। यो चिंटू? मेरे बाप का। वक्त मिल गया, तू लिकड़ चल। हे बोलगी, क्यों बोलगी तरारे में? क्यों बोलगी? तो सुन। रहूंगी बलम इबे न्यारे में, मैं तो रहूंगी न्यारे में। बोलगी, बोलगी, अरे बोलगी, क्यों बोलगी? रहूंगी रे मैं, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे। देख शाणी, न्यारी होगी। बिल्कुल। निभावे न्यारी न्यारी डोलो जिठानी किस तरह की, अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी कालजे ने छोलेगी। तू ही एक कमा कर सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से, अपनी कष्ट कमाई ने ढोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यों खोवे। अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यों। मतलब जो मेरे भाई पढ़ रहे हैं, लगा रहा हूँ जी। पानी की तरह बहा रहा हूँ। क्यों? ये पढ़ के कोई पुलिस, कोई फौज में लगेगा, कोई आईपीएस, कोई आरएएस, पता ना के के बनेंगे ये। हाँ, देख आरएएस, देख, तार ले की तार ले। अरे देख, यो बनेंगे आईएएस। अच्छा। कौन नहीं मानू? मेरी माँ नी जानी बलम आए न्यारे। बोलगी, बोलगी, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाँ। ओहो। Chocolate ice cream. माँ और बाप। हाँ। उरै को आ। जी। माँ और बाप, भाई, भाभी। हाँ। देख मेरी छोटी छोटी बहन है। छोटी छोटी? हाँ। ये आपकी बहनें हैं सारी? ये सारी मेरी बहनें हैं। ये भी आपकी बहन है? ये मेरी जीजी, हाँ, छोटी। अच्छा। हाँ। मुझे तो नहीं लगता। ये भाई है सारे। ये सारे आपके भाई हैं? बिल्कुल। अच्छा। लगाऊं? लगाओ। भाई, अगर कोई छम्मा का भाई हो तो हाथ खड़ा मत करना, मेरा भाई तो हाथ खड़ा करके बताओ जी। और जो मेरी बहनें हैं, एक बार तुम भी हाथ खड़ा करके बताओ, जो मेरी बहन है। मेरा बापू भी ठा रहा हाथ। अरे तो एक वोट बापू बढ़ावे, एक माँ बढ़ाओगी, जब भी तो जीतूंगा तेरे ते। अच्छा। हाँ, ये सारी मेरी बहन है। सारी तेरी बहन जी, सारे तेरे भाई। हाँ, एक बात बता। बढ़िया परिवार मेरा। सारे तेरे हैं? हाँ। तेरे इस बापू को और कुछ काम था क्या? बस यही काम था। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है। इतना गहरा मेल गोरी तन्ने नहीं जाण है। हाथां ऊपर, हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखे तन्ने करी ना पिछाण है। जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे इतने प्यारे हो जाएंगे। लालच के बस में एक दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक शाणे होती कूद के न्यारे हो जांगे। म्हारे बालक शाणे होते हो जांगे। म्हारे बालक शाणे होते कूद के न्यारे हो जांगे। म्हारे हो जागी, म्हारे हो जागी, हो जागी। म्हारे हो जागी कमी गुजारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी। बोलूंगी। ए बोलगी। ए बोलगी रे बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, हाय मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। आहा। ओ, हेलो। बात सुन। जी। अगर मैं न्यारा हो गया तो मेरे घर का ऊँट मटीला होणा फिर। अच्छा। कमाणे वाला मैं हूँ, चार भाई अभी कवारे हैं। हाँ। और मैं न्यारा हो गया तो चारों भाइयों को ब्याह होगा तो लोग न्यू कहेंगे इनके घर में पहले फूट पड़ी हुई है। अच्छा। हाँ। इनका ब्याह नहीं होगा। देखो, तीन लाइन कहूंगा, आपने अच्छी लगे तो मुझे बताना साहब। न्यारा होते ही गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। ओहो। ताली बजाने वाली बात कहूंगा, अच्छी लगे तो बजाना। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। अच्छा। और जो आते ही घर में, हाँ। जो आते ही घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। बंद करो गुरुजी, जो आते घर में न्यारी हो जाती है, वो लुगाई नहीं होती? ना। तो फिर कौन होती है? तो लोग हो, लोग। अच्छा, ऐसा कुछ नहीं है। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए। हाँ। मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ, कौन सा कुछ बुरा कर रही हूँ, है ना पापा जी? मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ। अब मैं भी बिल्कुल साची बात कहूंगी, अगर बात अच्छी लगे तो ताली बजाइयो। अपना डिपार्टमेंट है। हाँ, ये थारा घर बिगड़वा देगी तो और बोलूंगा। अपने लिए मरा करें। हाँ, के कहेगी? साजे में ना, साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। डूम ठेकड़ी घड़वा दे मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टूटी हो। टोटी लगवाऊंगी, टोटी। मैं तन्ने जोहड़ में नवा दूं भैंस की तरह, तेरा काम कोन चाले? हमने। पाछा जोड़ रहा। हैं? हाँ। अपनी माँ ने ले जा, डुबो दे उसमें। फिर कित नहावेगी? मैं तो नहाऊंगी, मैं तो नहाऊंगी। आहा। कित नहा री है? मैं तो नहाऊंगी बैठ के। हेलो। हाँ। कुंडी ते लग ले, तेरा बापू देखे है। मेरा तो ठीक है, अपने ने देख ले कैसा मुंह पाड़ रहा। मैं तो नहाऊंगी बैठ के फुहारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। ओ, बोलगी, बोलगी, बोलगी के बोलगी तरारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। हाय पल्लू लटके री थारो पल्लू लटके। पल्लू लटके रे थारो पल्लू लटके। जरा सो, जरा सो, जरा सो टेढ़ा हो जा बालमा थारो पल्लू लटके। जरा सो टेढ़ा हो जा बालमा थारो पल्लू लटके। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तू ही ऐसो मारूंगी। ओ कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो ऐसो मारूंगी। हाँ। ऐसो मारूंगी, बलम तो है ऐसो मारूंगी। कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तो है ऐसो मारूंगी। के भाई कौन कहे हिंदू के घर में और हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहीं लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जा यहाँ लड़ाई। भाई कौन कहे हिंदू के घर में, भाई कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई। मुंह के राख लगाम शेर खां, ना तो हो जाए अभी लड़ाई। अरे मुंह के राख लगाम शेर खां, हो जा अभी लड़ाई। शेर खान लड़ाई करने की बात कर रहा है, मुझे छुट्टी चला जाने दे। क्यों तुम मुझे ललकार रहे बार बार? सच्ची बात इसी लगे जणु आंख मां आंगली दे दी। मैं तेरी आंख दोनों फोड़ दूंगा, ज्यादा बोलेगा तो। अच्छा। हाँ। तू तो अपनी घरवाली को कहता है। हाँ। तेरे तो इतिहासों में भी कोई पतिव्रता नहीं रही। क्या जानते है तू? सुन मेरी बात। बता। भाई, थारे ढोल की पोल खोल दूं, थारे ढोल की पोल खोल दूं, आज मैं चुप का नहीं रहूं। हम थारे ते, हम थारे ते सब ढाला बढ़िया, मत ना फूके मेरा लहू। और रावण के घर रह के सीता, उस रावण के घर रह के सीता। सीता माता पे उंगली उठा रहा है, जवाब दूंगा। अच्छा लगे तो ताली बजाना। देखो इसका जवाब क्या बनाया, बोल। भाई, रावण के घर रह के सीता कहाँ सती हुई, साफ कहूँ। जब हुई, जब हुई परीक्षा अग्नि की, हुई परीक्षा अग्नि की, वो सफल हुई, तन्ने बता दूं। हुई परीक्षा अग्नि की, सफल हुई, तन्ने बता दूं। और पिंगला आली बात तने, पिंगला आली बात तने, और सुनी नहीं अन्यायी। बोल बाबा भरतरी महाराज की। पिंगला के बारे में तो सब जानते हैं, गुरु गोरखनाथ की योग माया थी, लेकिन दुनिया को दिखाने के लिए राजा भरतरी ने क्या कहा? दोबारा बोल। भाई, पिंगला आली बात तने और सुनी नहीं अन्यायी। वा चौराहे पे, चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदकार लुगाई। अरे चौराहे पे गड़वा दी, अरे वा बदकार लुगाई। जिनका तू नाम ले रहा है, वे इतने पवित्र नाम है, उनकी हम पूजा करते हैं मंदिरों में। अच्छा। हाँ। तू अपने मजहब की तारीफ कर रहा है मेरे सामने? बिल्कुल है मेरा मजहब तारीफ करने लायक। तेरे मजहब से ज्यादा मजहब हमारा काबिल है। सबसे पुराना मजहब हिंदू धर्म है, सनातन धर्म है, वैदिक धर्म है। मुसलमान धर्म है। सबसे पहले मुसलमान थे। सन 1600 ते पहले एक भी ढूंढिया नहीं था, तुम तो आके बस गए देश में। हमारी नौकरी करता है, हमारे मजहब की बेइज्जती करता है। कोई नहीं, मुगल शासन है, धोखे ते राज। देख, तेरे मजहब के बारे में क्या क्या बताता हूँ तुझे। कदे पिट जा तू। पिटेगा तू। के कहेगा? सुन मेरी बात। कैसे? भाई, मंदिर में तम पत्थर पूजो, मंदिर में तम पत्थर पूजो, उसने खुदा जान के। और तुम के करो? के करें बता? तम रुक्के दे दे बांग लगाओ, बहरा उसे जान के। हाय, रुक्के दे दे बांग लगाओ, और बहरा उसे जान के। तुम नदियों ने भी मात समझ के, नदियों ने भी मात समझ के, जल पियो बिना छान के। तम खंबे में जब हज करने जाते मक्का मदीना, जिसके दर्शन करे उसे शैतान बता के उसके भाटे मारे है। तम खंबे में भाटे मारो, मक्के में तान तान के। तम खंबे में पत्थर मारो, मक्के में तान तान के। कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई राम कृष्ण हनुमान ने पूजे, कोई पूजे देवी माई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। तुम जीवों की हत्या करते, पल्ले से थारे बुराई। ओ, हाय। म्हारे मजहब की बेइज्जती करता है, बिल्कुल। मजाक उड़ाता बातों का जवाब देता हूँ। तुम हिंदुओं की औकात क्या है हमारे सामने? औकात कैसे नापी जाती है? मैं बताऊंगा कैसे नापी जाती है। तम करो गुलामी बीरां की। जब तू मेरे पैरों में पड़ गए, तेरे तै अरे लड़ूं। तुझे बता रहा हूँ, तुम किसे किसे काम करो। थारी लुगाई न्यू कह दे, हाँ। सुनो जी, मेरे पैर में दर्द है, मेरे पैर दबा दो। हाँ। मेरे सर में दर्द है, मेरा सर दबा दो। हाँ। मेरे सूट पे प्रेस कर दो। इसे भुंडे भुंडे काम करो थाम। बस थारे तो, तुम तो सात सात ब्याह कर लो, म्हारे तो एक ही होवे। हम तो उसने जीवन साथी समझ के सेवा उसी की कर रहे हैं। उसकी गुलामी करो। वो हमारी करे, हम उसकी करे हैं, बस न्यू जी लाग जा है। ओहो। और के? बस कितने बढ़िया काम करो, शर्म नहीं आती? इसमें शर्म की कैसी अरे बात? डूब के मर जाना चाहिए ऐसे आदमी ने। जीवन साथी से बड़ा कोई साथी नहीं होता। ओहो, जीवन साथी। हाँ। जीवन साथी, पता ना कितने साथी बनाए डोले। ऐसा कुछ भी नहीं है। सुन मेरी बात। हाँ। तम करो गुलामी बीरां की, तम करो गुलामी बीरां की, थारी कुछ भी ते औकात नहीं। लक्ष्मी रूप बीर का होती, लक्ष्मी रूप बीर का होती, कोन्या झूठी बात सही। भाई मुंह खोले थारी बीर फिरे सैं, मुंह खोले थारी बीर फिरे सैं, जिनके जात जमात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। थारी बीर की ढाळां हम बीर की कर हवालात नहीं। तम पत्थर ने भी हीरा समझो, पत्थर ने भी हीरा समझो, क्यों कीड़ी पहाड़ चढ़ाई। नहीं हंसणी कंकड़ खावे, मत ना कर बुराई। अरे नहीं हंसणी कंकड़ खावे, अरे मत ना कर बुराई। शेर खान, क्या चाहता है तू? मैं छुट्टी ना जाऊं? छुट्टी तो जा, नहीं पर मेरी बात सुन के जा। कभी मजहब की बात करता है, कभी लुगाई की बात करता है, तेरी लड़ाई मेरे ते बात क्यों नहीं करता तू? इब मेन पॉइंट पे आ जा। बता। तू अपनी लुगाई को पतिव्रता बताता है? हाँ है। अपनी सोमवती को पतिव्रता बताता है? 16 आने है। 16 आने नहीं, उसते गिरी हुई औरत पूरी दुनिया में नहीं है। शेर खान, शेर खान, शेर खान, लाल बना दूंगा तन्ने, बता रहा हूँ शेर खान। वा तो सबसे टुच्ची लुगाई। अरे तू पिट जाएगा, मजाक बहुत होली तेरी। मजाक ना, सच्चाई कही है। तेरे घर में ना पतिव्रता औरत, तेरे घर में ना पतिव्रता औरत, सारा भरम तोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, ना त मुंह ने तेरे फोड़ दूंगा। मत आगे अल्फाज लिकाड़े, मुंह ने तेरे फोड़ दूंगा। भाई तू हारे या मैं हारूं, जीने की आस छोड़ दूंगा। शर्त लगा ले। लगा ले। शर्त कैसी? बोल। अब 15 दिन की छुट्टी, तू जा। अच्छा। मेरी टाल है। ठीक है। और 15 दिन में तू ये साबित कर दे कि मेरी पत्नी सोमवती पतिव्रता नहीं है, बदचलन है, गिरी हुई है। हाँ। तो जा, मैं फांसी पे चढ़ जाऊंगा। अगर शेर खान पठान ये बात साबित नहीं कर पाया, तो शेर खान फांसी पे लटक जाएगा। पक्की बात है सज्जनों? बिल्कुल। लगा ली शर्त? शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। अरे शर्त लगा ले इसी बात पे, मुंह ने तेरे मोड़ दूंगा। भाई जान जान की बाजी ल्या ले रे, जान जान की बाजी ल्या ले, क्यों तने देर लगाई? गुरु करमपाल कहे सबके बस की ना करनी हो कविताई। करमपाल कहे सबके बस की ना और करनी हो कविताई। कौन कहे हिंदू के घर में हो से सती लुगाई? मुंह पे राख लगाम शेर खान, तो हो जाए यही लड़ाई। अरे मुंह पे राख लगाम शेर खान, हो जा भी लड़ाई। शर्त लगा। लगा ले, इसी बात पे जीने की होड़ छोड़ दूंगा। अर शर्त लगा ली शेर खान ते के मुंह ने तेरे मोड़ दूंगा। या तो बता दियो, मैं सचमुच का शेर खान कोना, कदे थारा धोरा के घड़त बना दियो मेरी। ऊपर दूती ने बोलूं। अरे मोहतरमा, सै के कोई महल में? अरे दूती, इस महल में मेरी आवाज कोई सुनता हो या फिर सुनती हो तो मन्ने जवाब दे। कौन है तू जो इतनी जोर से चिल्ला रहा है? ओहो, इतनी मीठी आवाज ले रही बैरन, पहले नहीं बोल देती? क्यों? क्यों? हाँ, क्यों? तेरे तै जरूरी काम है, ऊपर बुला ले बर चौबारे में, तेरे तै बहुत जरूरी काम है। मेरे से क्या जरूरी काम है? पूछेगी नीचे तै, ऊपर नहीं बुलावे। ना, पहले बता दे, देख, फिर बुलाऊंगी ऊपर तो। नाटै है ताऊ। अच्छा, तो नीचे तै बताऊं पहले, फिर जाऊं ऊपर। हे रे गिण के दे लिए बोल 300। अच्छा। हे रे 60 चौबारे आली, अरे खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे। हे रे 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 रे, गिण के दे लिए बोल 300, 60 चौबारे आली। हे रे रे रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। आहा, रे दूती। ए, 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 दूती। ओ बेटे। भाई दूती, तेरी डांस ने देख के सारे खुश हो गए। यो ताऊ तो नू कह रहा, भाई हाँ भर दे, जब मन्ने भी ऊपर लेके चाली। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। शेर खान सै नाम मेरा, मिलने को बेकरार हूँ। अरे चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार सूं। चोर उचक्का ना जाणे, राजा का सिपहसालार हूँ। फिर तुझसे करूँ गुहार हूँ। ओ तुझसे करूँ गुहार। रै ला द्यूँ ठाठ चौबारे वाली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। और भाई अंकित जी के ताऊ जी है हीरालाल जी, 1000 रुपये पहले, 100 रुपये और 1100 रुपये का इनाम देते हैं। हीरालाल ताऊ जी का बहुत बहुत धन्यवाद। भाई धर्मा सरपंच भी पहुंचे हैं मंच पर, आइए भाई, स्वागत है आपका, आइए। अरे तेरे ते काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। तेरे ते है काम जरूरी, तू कती बोलती कोन्या। मैं खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। खड्या गाल में रुक्के दे रहा, कती डोलती कोन्या। कुवाड़ खोलती कोन्या बैरण। कुवाड़ खोलती कोन्या। रै बण री लाठ चौबारे वाली, रे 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 रे, खोले नहीं किवाड़, देख रहा बाट चौबारे आली। अरे रे रे, खोले नहीं किवाड़, बाट चौबारे आली रे, खोले रेशमी। शेर खान है। इस हिंदुस्तान का मैं सेनापति हूँ और आप तै बहुत जरूरी आस लेके आया हूँ और मेरा काम पूरा करेगी तो तेरी धन तै गोज भर दूंगा। रे मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मरण जीण की शर्त लाग री ना इसमें झूठ कती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। अरे मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। मेरे गळ का फांस बणी वा नारी सोमवती सै। अरे उसके पति का नाम मेहर सिंह। उसके पति का नाम मेहर सिंह। जाट चौबारे वाली रे, रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। रे खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। खोले नहीं किवाड़ देख रहा बाट चौबारे वाली। बड़े बडेरे कहा करते, काले बालों का एतबार नहीं, गोरे गालों का एतबार नहीं, मौत का एतबार है, वो आएगी एक दिन, पर इन हुस्न वालों का एतबार नहीं, इन हुस्न वालों का एतबार नहीं। आइए पिया जी, आपका स्वागत है आपके इस महल में। अरे डायण, डंकणी, भूतणी, पिचासणी, माणस खाणी, तू मेरा स्वागत करे है? अरे? अरे स्वागत करने किसका आई है? मुझे तो ये लगता है तेरे स्वागत करने का आरते का थाळ का दिबला यो बुझता ही ना हो, तो पता ना कितने स्वागत करती होगी रोज। पिया जी, आप इतने दिनों के बाद आए हैं और अपनी पत्नी से, सोमवती से आप इस तरीके की बातें कर रहे हैं। मैं तेरे से मिलने नहीं आया, मैं तो मेरी मातृभूमि, अपने घर को आखिरी बार देखने आया हूँ। आखिरी बार? अरे पापण, तेरे कारण, तेरे कारण मेरे हिंदू समाज की नाक कटगी, मेरे सामी क्यों आगी? पिया जी। मन तो ऐसा करता अपनी तलवार ते तेरी गर्दन कलम कर दूं। आप कैसी बात कर रहे हैं? लेकिन तेरे नापाक खून से मेरी तलवार ही गंदी होगी, तेरा किमे नहीं बिगड़ेगा। इतने दिनों के बाद आए हैं आप और आकर के अपनी पत्नी से इतनी रूखी रूखी बातें कर रहे हैं, आखिर क्यों? मैं तेरे से कोई बात वार्तालाप नहीं करना चाहता। मैं तो इतना कहूंगा, यो मेरे बाप का महल है। मेरा बाप जसवंत सिंह इस महल में रहा करता, वो शहीद हो गया। इस महल के अंदर जब तू कुकृत्य करती होगी तो उसकी आत्मा जरूर देखती होगी तन्ने। पिया जी। वा तन्ने कोन्या मन्ने धिक्कारती होगी, कित तै ठा के ल्याया इसने। और गलत काम, आप कैसी बात करें, मुझे तो कहने में भी शर्म आ रही है और आप तो बोल रहे हैं पिया जी, वो भी अपनी पत्नी के लिए। एक काम कर, अपने लत्ते ठा, इस महल तै बाहर लिकड़ के मेरी तरफ तै कुछ भी कर। क्यों? पर मेरे महल में गलत काम मैं नहीं होने दूंगा। पर आप मेरी गलती तो बताइए, ऐसी मैंने कौन सी गलती कर दी पिया जी, जिसकी आप सजा मुझे इतनी बुरी दे रहे हैं? मेरे महलों में अरे या कौन खड़ी बदकार है? निकल जा मेरे महल से। बदकार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, मतना ठोकर मार पिया तेरी नार ने। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? अरे मतना ठोकर मार, मतना ठोकर मार, अरे मतना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है, मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? आज से 6 महीने पहले इस महल के अंदर मैं अपनी पतिव्रता नारी सोमवती को छोड़ के गया। तेरी शक्ल तो उससे मिलती, लेकिन तेरे कर्म उससे नहीं मिलते। पापण, निकल जा मेरे घर से। अरे पिया जी, मैं आपकी वही सोमवती खड़ी हूँ। मेरी शक्ल भी वही है, मेरे कर्म भी वही है, लेकिन मुझे लगता है मेरे खिलाफ आपके जरूर किसी ने कान भर रखे हैं पिया जी। मेरी सोमवती थी नार सती। हाँ। सोमवती थी नार सती। अरे तू पापण कलिहारी रे। तू सहम करे इस बहम पिया या तेरी प्राण प्यारी रे। तू तो शेर खान, तू शेर खान पे मेहरबान, तन्ने उसते जोड़ी यारी रे। पतिव्रता ने, एक पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। पतिव्रता ने पति से बढ़ कोई और चीज ना प्यारी रे। ओ छळियारी, नहीं पिया जी। तू कलिहारी, मन्ने नहीं तेरा एतबार है छळियारी। नहीं तेरा एतबार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार, मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? तेरे महलों में कौन खड़ी बदकार है? हाय वेश्या आळा पेशा कर री। वेश्या? कितने गलत कर्म कर रही तू, कितनी डूबगी। आप कितना गलत बोल रहे हैं, आप कितना डूब जाओगे। मुझे तो सुन के भी बड़ा अचंभा हो रहा है पिया जी, कि आप अपनी सोमवती, अपनी पत्नी के लिए आप ऐसे शब्द बोल रहे हैं और बिना बात के। ओ सोमवती बेईमान। बेईमान? तेरा मैं कोन्या, इब आशिक शेर खान। शेर खान? धरती में गड़ गया जब सुण्या तिल का निशान। अरे साच बता, तेरे धोरे वो कै दिन डट गया? फूटे मुंह ते बोल, तेरा बदनामी का ढोल दुनिया में पिट गया। पिया जी, दुनिया में पिट गया बदनामी का ढोल। और ये शेर खान, ये कौन है शेर खान? तू बता कौन है? पिया जी, मैं तो ये भी नहीं जानती कि शेर खान कोई खाने की चीज है या कोई पहनने की चीज। ना खाण की, ना पहरण की, ना ओढ़ण की, ना बिछाण की। तो फिर कौन है शेर खान? मेरी सासू का चीज जरूर सै, नाश कर गया म्हारा तै। 100 रुपए हीरा लाल जी एक बार फिर देते, आपके 1300 हो गए हैं। 100 रुपए धर्मपाल बोरा जी ने दिए, धन्यवाद। 500 रुपए उद्दनवास गांव की तरफ से आते हैं, ताली बजा के इनका मान सम्मान कर दो। और सुन ले सोमवती मेरी बात। जी। वेश्या आळा पेशा कर री, देशां की बदकार घणी। पतिव्रता के, एक पतिव्रता के दोष लगा पिया, क्यों करता लाचार घणी। उस पाजी ने जीती बाजी, हम हिंदुआं की हार बणी। दिख सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। सारा भेद खोल के कह दे, क्यों करता तकरार घणी। फिर बणी ठणी, फिर बणी ठणी। अच्छा, एक बात बता। जी। मन्ने कोए चिट्ठी गेरी मैं आऊं था? नहीं। जब मेरे आने की सूचना ही नहीं तेरे धोरे, तो ये घड़ी बांध के, ये होठ रचा के किसका इंतजार कर रही थी? पिया जी, मैं तो आपके आने का इंतजार कर रही थी। बीरो पंच जी 100 रुपए देते हैं और 100 रुपए मेरे बड़े अच्छे मित्र पवन यादव जी आए हैं सराय सुराने से, वो भी देते हैं। और 100 रुपए वीरेंद्र सिंह गोपीचंद सरपंच, 100 रुपए नित्यानंद साहब दुगेड़ा देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। 200, 100 रुपए दे बेटा। फिर बणी ठणी, रे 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 रे, फिर बणी ठणी। मन्ने तन्ने किस पे करया सिंगार है? बणी ठणी, तन्ने किस पे करया सिंगार है? अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार पिया तेरी नार में। मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? मेरे महलों में कौन खड़ी बदकार है? जितना बुरा कर्म करा, इब खुली फिरिए, मन की करिए, इब नहीं आने वाला मैं। पिया जी, कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। कि जीती हूँ आपका नाम लेकर, मरने पर यही अंजाम होगा। और उठा के कफन मेरा देखना पिया जी, होठों पे सिर्फ तेरा नाम होगा। अच्छा। मैं तो 24 घंटा आपका ही नाम लेती रहती हूँ और किसी पराए मर्द के बारे में पिया जी मैं तो सपने में भी नहीं सोच सकती। और आप तो मेरे पर छाजू राम भुनगड़ा गांव से 100 रुपए देते हैं। हरिराम मुखराम जी 100 रुपए दे, धन्यवाद। सोमवती, बेटा ब्रजेश, आप लिख लिया करो, रागनी का थोड़ा सा फ्लो टूट जाए, सुनने वालों को भी, गाने वालों को भी। लिख लिया करो, पाछे बोल देंगे। उठने में दिक्कत हो ही नहीं। हो। कह बेगराज मेरी लुटी लाज, कह बेगराज मेरी लुटी लाज, अब जान तलक भी जावेगी। अरे सोमवती सत के बल ते फांसी तेरी हकरावेगी। कैलाश संद कल दरबारा में दुनिया हंसी उड़ावेगी। देख वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। वो शहंशाह राजी हो जांगे जब छम्मा गाना गावेगी। कह अमित चौधरी, कह अमित चौधरी, भाई झूठा यो संसार है। अमित चौधरी, अरे झूठा यो संसार है। अरे मत ना ठोकर मारी, मत ना ठोकर मार। अरे मत ना ठोकर मार, ब्याह तेरे नाल में। महलों में कौन खड़ी बदकार है। महलों में कौन खड़ी बदकार है। आरते के थाल में ठोकर मार के आगरा वापस आ जाता है। चांद की तारीख। जिल्ले इलाही। फांसी तोड़ने का टाइम हो गया, लेकिन इस लड़की ने मुझे अपना चेहरा नहीं दिखाया। अब हाँ। मैं इस लड़की से बात करता हूँ, तू थोड़ा पीछे रहना। ठीक है जी। कलाकार को अपना चेहरा दिखा देना चाहिए। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम, वालेकुम सलाम। तेरी टोपी भी पाट रही है, धो ले कर ना, कितना बड़ा संगी बना। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। वो तेरी सलाम इसने दोबारा कर। सलाम वालेकुम महाराज। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह बरकातहू। शुक्रिया। मुझे अपना शक्ल दिखा दे। नहीं महाराज, ये नकाब नहीं हटेगा। मैं तुझे 10,000 सोने की असरफी दे दूंगा। महाराज, मुझे नहीं चाहिए। 50,000। नहीं चाहिए। 1 लाख। नहीं चाहिए महाराज। क्या चाहिए? मुझे आपसे चाहिए सिर्फ एक वचन। वचन? जिल्ले इलाही। हाँ। वचन मत दे दीजियो। क्यों? जो वचन दे दिया ना, तो प्रीति लठवाल वाला काम हमें करना पड़ेगा। मतलब नाचने गाने का? हाँ। अरे तू पागल तो नहीं? ये वचन में कुछ और। जा तू ताऊ के 100 रुपए लेकर जा। हाँ। लड़की, अगर तू चेहरा दिखा दे जी। तो मैं वचन भी दे दूंगा। तो महाराज, पहले आप वचन दीजिए, फिर उसके बाद चेहरा दिखाऊंगी। एक, दो, तीन। ठीक है महाराज, अब आपने मुझे वचन दे दिया और अब मुझे सुनिए, आप सुनिए, मैं वचन से आपसे क्या मांगना चाहती हूँ वचनों में। ए रे राजी होके मांग लिए। खुश हो जा। ठीक है महाराज, खुश हूँ मैं। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे आपसे क्या चाहिए। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। ए राजी होके मांग लिए, राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो चोर है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। तेरे को दिखाई दे रहा है? जी बिल्कुल। आज अगर मेरी सभा में चोर है तो उसका नाम बता, गाम बता। चोर को मैं पकड़ के धर्मा पहलवान को सौंप दूंगा, फिर यो जाणे अर चोर जाणे। अच्छा। हाँ। तो महाराज, नाम भी बताऊंगी, गाम भी बताऊंगी और नाम भी बताऊंगी। अच्छा। जी। लेकिन क्या? ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे शेर खान से। ना देखी ना सुणी मन्नै ऐसी घटना रैयत म्हारी में। दिखे सारी रात जाग के काटूं जियारा मेरा ग्यारी में। नाम बता, नाम बता, उका गाम बता। अच्छा। या फिर एक काम कर। क्या? हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। दिखे शेर खान से, हैं? शेर खान से रे नाम चोर का। चोर। जहाँ रियासत सारी में। शेर खान से नाम चोर का जो जहाँ रियासत सारी में। ये चोर है? जी। जिल्ले इलाही। धर्मा, ये तो तेरे तै थोड़े घाट ही मोटा है, ये तो मुश्किल ही कब्जे में होगा। ये सेनापति है। महाराज, ये आपके लिए सेनापति होगा, लेकिन महाराज, ये बहुत बड़ा चोर है, आपको पता नहीं है। बोलो। मैं बताऊंगा, तेरे भूल लाग रही है। किस बात की? इसके 1 फुट लंबी डाढ़ी थी। ओहो। यो शर्त जीत गया। अच्छा। इन्हें खुशी खुशी में डाढ़ी कटवा दी। अरे कोई नहीं महाराज। तेरा चोर होगा कोई ऐसी शक्ल का। अरे यही है महाराज, इसे ढोलक को कैसे भूल सकूं मैं? यो चोर है। यो ही चोर है महाराज, ये मोटा यो ही चोर है। एक बात बता। हाँ। इसा कौन सा लुट्या माल तेरा, इसा कौन सा लुट्या माल, तन्नै चाहिए भेद बताणा। दिखे 15 रोजी, हे रे 15 दिन धोरे डाटा यो, थारा नहीं हर्जाना। 15 रोज धोरे डाटा यो, थारा नहीं हर्जाना। लड़की। जी। कितने दिन रहा तेरे पास? पूरे 15 दिन। 15 दिन? जी। ये भीत में पाणी मरा है भाई, 15 दिन की छुट्टी लेके गया था ये। मैं तो वहां गयो जी, सोमवती के धोरे। याद कर ले कभी इस ना, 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 इससे तो कोई मतलब ना, पहली बार देखी है मैंने तो यो। अच्छा। मेरा कोई मतलब ना जी। लड़की, मुझे तो नहीं लगता चोर है। महाराज, ये चोर है। तेरा क्या क्या लूटा इसने? महाराज, इसने मेरे घर से मेरे चांदी की पायल एक जोड़ी, ओहो। मेरे सोने के कड़े, हाँ। मेरी तीन अंगूठी और महाराज 1 लाख रुपए। ओहो। और एक इतना बड़ा पतीला भी था महाराज, जिसमें वो म्हारी वो बना करे बिरयानी, वो भी ले गया ठा के। अरे बेईमान, पतीला तो छोड़ देता रे। जिल्ले इलाही। हाँ। न्यू बताओ, हाँ। नाचने गाने वाले के यहाँ पतीला। सोने की चैन, पतीला, हो जाएगा रे। चमचा, कहाँ से आए? बेलना भी है। इसका मतलब फूकनी भी है। नहीं, जब तुझे इतनी बात पता है, फिर तू चोरी करके लाया है? क्यों करूंगा, मेरे पास कोई कमी थोड़ी है। इसने सब पता है महाराज, ये एक नंबर का चोर है। लेकिन लड़की, झाड़ू तक चोरी करके ले जाए, बताओ। शेर खान। जी। शेर खान, खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जे करे अपराध, जो करे अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिखे ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। हो ठाडे के सब बने हिमाती, हीणे की ओर खिंचे कोन्या। यो फिर ते रास रचे कोन्या, यो फिर ते रास रचे कोन्या, इसा दे दूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। लड़के, यानी कि नौसे अंकित के ताऊ जी एक बार फिर 100 रुपए देते हैं। इन्होंने 1400 रुपए कलाकारों को दे दिए। बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। परसराम जी ने 100 रुपए दिए और 100 रुपए रतिराम बोरा जी ने दिए। बहुत बहुत धन्यवाद। आइए। बेटे, माइक लो। आखिरी बार पूछता हूँ लड़की, क्या तेरा चोर यही शेर खान है? यही है महाराज। अगर तू झूठी लिकड़ी तो सजाए मौत दूंगा। बिल्कुल मंजूर है। हट जा पीछे। शेर खान। जिल्ले इलाही। इसी तिसी ना करवा दिया जिल्ले इलाही की। किमे गलती होगी हो, नशे नुशे में तू किमे लिया हो काढ़ के, भी बात मैं संभाल लूंगा। जिल्ले इलाही, मैं क्यों लाऊंगा, क्यों नशे में चोरी करता हांडूंगा? कमी है मेरे धोरे। तो तेरे पे इल्जाम लगा है, जो पूछूं साफ साफ बता। बिल्कुल सही बताऊंगा। यो भरा हुआ भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मन्ने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर रही सै परेशान मन्ने। झूठ बोल के, हाँ। अरे झूठ बोल के नहीं बचे, आज लेणी पड़ जा जान मन्ने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मन्ने। पक्की बात, नहीं देखी? सच्ची बात है। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह राजी की कसम खा। पैगंबर गुरु मोहम्मद अल्लाह मोहम्मद अल्लाह खाजी की कसम। अरे राजी। राजी की कसम जी। नूरे बीबी फातिमा मक्का मदीना आबे जमजम नीर की कसम खा के तूने इसको नहीं देखा, इसकी शान शकल को नहीं देखा। नूरे बीबी खातिमा। फातिमा। आबे खमखम खीर। खम्मा खदीना। अरे सही बोल। मुझ पर उर्दू कम आवे जी। चल तो ठीक है, अपने बच्चों की कसम खा। सलमान की कसम, शाहरुख की कसम, इरफान की कसम, इमरान की कसम। अरे कितने ले रहा है बेईमान? 40 है जी। और घरवाली? सात। ब्याह को कितने दिन हुए? 3 साल। सात पत्नी, 3 साल। 40 बालक। धर्म कौन सा एवरेज है भाई? ये तो कूतिया के बच्चे भी फेल कर दिए। सब अल्लाह ताला की देन है जी। एक काम कर। हाँ। ले भी दे। ये ठाणी हाथ कुरान तने। ला इलाहा इल्लल्लाह। सुम्मा आमीन। ठाणी हाथ कुरान तने और कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। लड़की, तू आ जाए भागा, झूठी बेईमान। महाराज। क्या महाराज की बच्ची है? झूठी। मैं झूठी? एक पक्का और सच्चा मुसलमान पठान कुरान शरीफ की कसम झूठी नहीं खाता। अच्छा। तू लालच के चक्कर में, हाँ। तू कोई ज्यादा मोटा कोई कांड करती। महाराज। तू तो प्लान बना के आई है। महाराज, मैं क्यों बनाऊंगी प्लान? नहीं। जब तो मुंह ना दिखा रही हूँ। दरख्वास्त के कुल हालात को पाक अदल के दरमियान रख के, हाँ। अकबर की शालीन अदालत ने शालीन वाकयात पर गौर फरमाया, हाँ। और सरे हुक्म को करार देके ये पाया गया कि लड़की निर्दोष नहीं, दोषी है। दोषी है। हिंदुस्तान के सेनापति पे झूठा इल्जाम लगाने के जुर्म में इसको महजूम इंसान के तहत ले जाके कत्ल कर दिया जाए। वाह। महाराज। वाह। ये पता चलेगी, आजा। महाराज, हाँ। अगर आपको लगता है कि मैं गुनहगार हूं, मैंने आपसे झूठ बोला है, तो महाराज ठीक है, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर है, लेकिन कहते हैं कि मरने वाले की मरने से पहले एक आखिरी इच्छा पूरी की जाती है। आखिरी इच्छा? आखिरी इच्छा महाराज मेरी ये है, मरने से पहले अपनी जान की बख्शीश को छोड़ के कुछ भी मांग ले। नहीं मांगती महाराज, मुझे ऐसी जिल्लत की जिंदगी नहीं चाहिए। क्या चाहती है, बोल। इस शेर खान से मैं सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ महाराज। बस? बस। उसके बाद मुझे चढ़ा देना फांसी पे। करवा दूं 5 मिनट बात? आ जा भाई शेर खान, कर बात। मार दी। मरने वाली है तू, कूद कूद के क्या साबित करना चाहती है? क्या साबित करना चाहती, सुन ले मेरी बात। कूद कूद के मरेगी जी यू। कह दे अपनी बात। ऐ साची बात कहूँ सुन और एक मिनट भैया, 200 रुपए पहले, 200 रुपए अब। वीरेंद्र नेताजी तो गेड़ा वाले देते हैं। लिया भैया, 2 मिनट रहगी थारी, जल्दी बताओ। है साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी सै? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी सै। अरे, इस चाप सिंह की? हाँ महाराज। ओ शेर, हेलो, ए, इधर आ। मैं ससुराल अपनी, ससुराल जा रहा हूँ अपनी। आजा, आजा, मैं तन्ने शमशान भेजूंगा। उरे ना, इधर आ। हो गया फैसला। बेटी, अगर तू सोमवती है तो भिड़ते ही आके कह देती। अरे महाराज, इसने जो झूठा जाल बिछा रखा था, इसका भी तो पर्दाफाश करना था। जाल को भी तोड़ना था, टूट गया जाल। जी। अरे शेर खान, इधर आना। जिल्ले इलाही, मेरी नमाज को टाइम हो रहा जी। साले, तेरा कलमा पढ़ूंगा रे। अरे नीच, तू सच्चा आदमी तो सै, कुरान खा के झूठी तो नहीं खा सकता। अब तू न्यू बता दे, या तो तू झूठा, तेरी कुरान झूठी। मैं झूठो जी। जब तैने इसकी शक्ल देखी नहीं तो जांघ पे तिल का निशान कहां ते देख लिया? सुनो तो सही जी। के सुनूं? 2 मिनट बात और कर। ए! अब चाप सिंह को बाइज्जत बरी। हाँ। और शेर खान पठान को सजाए मौत। रुक जाओ जी, रुक जाओ। मौत, फांसी पे। तो बात करवा दो जी, 2 मिनट। क्या करेगा 2 मिनट में? तू धर्म भाण सै सोमवती। Hello, hello, hello. भाण, इब बेबे कह रहा मन्ने। भाण मत बनिए। इब तक हेलो, निशान। इनका बेबे भी चाल है। हेलो। तू धर्म भाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज, वो बेगराज इंसाफ करणिया रे, वो मालिक सच्चा जोरी सै। बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी सै। भाई अमित चौधरी ने बंद करया। भाई अमित चौधरी ने बंद करया, सतबीरों का अजमाना। अरे हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुया मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। हुआ मुकदमा म्हारे सांग की, दुनिया करे सराहना। धन्यवाद। बोलिए हिंदू सनातन धर्म की। ओ नन्हे नन्हे, रे नन्हे नन्हे, नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। बीच राह में छेड़े मोकू देवर मेरा लुंगाड़ा री, देवर मेरा लुंगाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। हरियाणे में ढूंगा मारूं, हाले दिल्ली सारी री, हाले दिल्ली सारी री। मेरे बदन पे निगाह फिरावे, रांडे छैल जुआरी री, रांडे छैल जुआरी री। हाय देख के, हाय देख के, हाय देख के पागल हो जा सारे, ऐसा मारूं झाड़ा री, ऐसा मारूं झाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। कोनी डाली री। नाक की नथली चमके म्हारे, लागे प्यारी प्यारी री, लागे प्यारी प्यारी री। कातिल सै, कातिल सै, कातिल सै मुस्कान मेरी, आशिक का करे कबाड़ा री, आशिक का करे कबाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। दो बालकां की माँ बणगी, मैं लागूं कती कुंवारी री, लागूं कती कुंवारी री। रूप देख के पागल हो री मुझ पे दुनिया सारी री, मुझ पे दुनिया सारी री। देही की मैं, हाय देही की मैं, देही की मैं पतली, मेरा भारी सै पिछवाड़ा री, भारी सै पिछवाड़ा री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। अमित चौधरी से जोड़ी मन्नै पक्की दिल से यारी री, पक्की दिल से यारी री। आठ पहर मेरे धोरे रहता, करता ताबेदारी री, वो करता ताबेदारी री। कैलाश चंद, कैलाश चंद, कैलाश चंद भी एंडी माणस, नाग बिल में बाड़्या री, मेरे नाग बिल में बाड़्या री। नन्हे नन्हे घुंघरू चांदी का मेरा नाड़ा री, चांदी का मेरा नाड़ा री। सीने पाणी प्या दे, कर दिल की पूरी ख्वाहिश जले।